ਜਾਗਰ ਸਿਆ ਸਤਿ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ ਸਤਿ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ ਬਈ ਗੁਰਦਿੱਤ ਸਿਆ ਸਵੇਰ ਦੀ ਸੈਰ ਦਾ ਨਗਾ ਤਾਂ ਤੂੰ ਵੀ ਨਹੀਂ ਪੈਣ ਦਿੰਦਾ ਉਹ ਬਈ ਸੋਚਾ ਸੀ ਆ ਬੁੱਢਾ ਹੋਇਆ ਸ਼ੇਖ ਫਰੀਦਾ ਤੇ ਕੰਮਣ ਲੱਗੀ ਦੇ ਬੁੱਢੇ ਹੱਡਾਂ ਨੂੰ ਨੀਂਦ ਕਿੱਥੇ ਆਉਂਦੀ ਏ ਫਿਰ ਕੀ ਕਰੀਏ ਸਰਗੀ ਵੇਲੇ ਜਾਗ ਜਾਈਦਾ ਰੱਬ ਦਾ ਨਾਂ ਲਓ ਸੈਰ ਕਰੋ ਉਹ ਕੁਛ ਕਰਨ ਦੀ ਲੋੜ ਵੀ ਕੀ ਹੈ ਕਿਹੜੀ ਚੀਜ਼ ਦਾ ਘਾਟਾ ਛੱਡਿਆ ਨੀਲੀ ਛਤਰੀ ਵਾਲੇ ਨੇ ਮੈਂ ਸੁਣਿਆ ਤੇਰਾ ਪੋਤਾ ਆ ਰਿਹਾ ਇੰਗਲੈਂਡ ਤੋਂ ਤੂੰ ਠੀਕ ਸੁਣੇ ਜਾਗਰਾ ਵੀਹ ਸਾਲਾਂ ਬਾਅਦ ਆਪਣੇ ਪੋਤੇ ਦਾ ਮੂੰਹ ਵੇਖਾਂਗਾ ਮੈਂ ਉੱਪਰ ਵਾਲੇ ਦਾ ਇਨਸਾਫ਼ ਪੱਕਾ ਹੁੰਦਾ ਬੰਦੇ ਦੀ ਸੁਣਦਾ ਜ਼ਰੂਰ ਹੈ ਕਿਸੇ ਦੀ ਪਹਿਲਾਂ ਕਿਸੇ ਦੀ ਮਗਰੋਂ ਹਾਂ ਮੈਨੂੰ ਤੇਵੇਂ ਜਾਪਦਾ ਜਿਵੇਂ ਮੇਰਾ ਆਪਣਾ ਮੁੰਡਾ ਆ ਰਿਹਾ ਹੋਵੇ ਉਹ ਖੂਨ ਤਾਂ ਤੇਰੇ ਹੀ ਆ ਗੁਰਦਿੱਤ ਸਿਆ ਰੱਬ ਨੇ ਪੁੱਤ ਵਾਪਸ ਲਿਆ ਸੀ ਪੋਤਾ ਭੇਜ ਰਿਹਾ ਉਹਦੀਆਂ ਖੇਡਾਂ ਨੇ ਜਿਵੇਂ ਜਿਵੇਂ ਖੇਡਾਂਦਾ ਆਪਾਂ ਖੇਡੀ ਜਾਂਦੇ ਹਾਂ ਗੁਰਦਿੱਤ ਸਿਆ ਕਈ ਖੇਡਾਂ ਬੰਦੇ ਨੂੰ ਆਪ ਵੀ ਖੇਡਣੀਆਂ ਪੈਂਦੀਆਂ ਨੇ ਹੁਣ ਪੋਤਾ ਆਇਆ ਤਾਂ ਵਾਪਸ ਨਾ ਜਾਣਦਾ ਹੀ ਕੋਈ ਕੁੜੀ ਲੱਭ ਕੇ ਪੱਕਾ ਜੋੜ ਪਾ ਦੇ ਵਿਆਹ ਦਾ ਤੇ ਨਾਲੇ ਜੇ ਬਾਹਰ ਜਾਊਗਾ ਵੀ ਵਾਪਸ ਤਾਂ ਛੇਤੀ ਛੇਤੀ ਇੱਧਰ ਆ ਜਾ ਕਰੂਗਾ ਜਾਗਰ ਸੀ ਗੱਲ ਤਾਂ ਤੇਰੀ 100% ਠੀਕ ਆ ਪਰ ਜੋ ਰੱਬ ਨੂੰ ਮਨਜ਼ੂਰ ਆਪਣੇ ਹੱਥ ਕੀ ਆ ਹੈਂ ਆ ਜਾ ਆ ਜਾ ਚਲੋ ਲਾਈਏ ਫਿਰ ਸੀਪ ਮਿਸਟਰ ਅੰਗਰੇਜ਼ ਤੂੰ ਕੱਲ ਬੂਰੀ ਮੱਝ ਵਾਸ਼ ਨਹੀਂ ਕੀਤੀ ਤੇਰੀ ਸਜ਼ਾ ਵੀ ਆਥਣ ਦੀ ਰੋਟੀ ਸਿਰਫ ਗੰਢੇ ਨਾਲ ਹਾਂ ਬਈ ਤੇਰੀ ਕੀ ਸੀਪ ਲਾਈਏ ਰਾਮੂ ਐਕਸਪ੍ਰੈਸ ਜ਼ਰਦਾਬਾਦ ਔਰ ਕਾਮ ਘਾਟ ਕਰਨੇ ਵਾਲੇ ਤੂੰ ਕੱਲ ਮੋਟਰ ਚਾਲਤੀ ਛਾੜ ਆਇਆ ਔਰ ਪਾਠੇ ਗਵਾਂਢੀਓ ਕੇ ਵਾਢ ਲਾਇਆ ਤੇਰੀ ਸਜ਼ਾ ਵੀ ਤੇਰਾ 2 ਦਿਨ ਲਈ ਰੇਡੀਓ ਸੁਣਨਾ ਬੰਦ ਸਲੈਂਸ ਸਲੈਂਸ ਨਖਰੇ ਵਿਣ ਸੋਹਣੀ ਤੀਵੀਂ ਭੋਰਾ ਵੀ ਜੱਚਦੀ ਨਾ ਤੇ ਬੋਜੀ ਕੱਲ ਤੁਸੀਂ ਦਾਦਾ ਜੀ ਦੇ ਕੱਪੜੇ ਪ੍ਰੈਸ ਨਹੀਂ ਕੀਤੇ ਚੋਰੀ ਮਲਾਈ ਖਾਂਦੀ ਮੈਂ ਦੇਖੀ ਤੈਨੂੰ ਹੁਣ ਕੀ ਸਜ਼ਾ ਦਈਏ ਹੋ ਜਾਂਦੀਆਂ ਗਲਤੀਆਂ ਨੋ ਸੀ ਚੁੱਪ ਕਰ ਲੈ ਹੁਣੀ ਚੁੱਪ ਕਰਨ ਨੂੰ ਕਹੀ ਜਾਂਦੀ ਆ ਦਾਦਾ ਜੀ ਦਾਦਾ ਜੀ ਨੀ ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਜੀ ਕਹਿ ਕੇ ਬੁਲਾ ਦਾਦਾ ਜੀ ਆ ਗਏ ਕੀ ਹੋ ਰਿਹਾ ਬਈ ਖੋਜੀਆ ਦਾਦਾ ਜੀ ਅੱਜ ਨਾ ਤੁਹਾਡੇ ਖੋਜੀ ਨੇ ਕੱਲੇ ਕੱਲੇ ਸਰਵੈਂਟ ਦੀ ਕਲਾਸ ਲਈ ਆ ਜੀ ਹਰੇਕ ਦੀ ਸੀਪ ਲਾਤੀ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਨਰਮ ਸੁਭਾਅ ਕਰਕੇ ਜਿਆਦਾ ਸਿਰ ਤੇ ਚੜਾ ਲੇ ਤੂੰ ਡਰਮੇ ਬਾਜੀ ਬੰਦ ਕਰ ਨਾਲ ਆ ਮੇਰੇ ਜੀ ਤੈਨੂੰ ਪਤਾ ਕੱਲ ਕੌਣ ਆ ਰਿਹਾ ਆਪਣੇ ਖਾਸ ਮਹਿਮਾਨਾਂ ਨੇ ਆਉਣਾ ਜੀ ਓਏ ਮਹਿਮਾਨਾਂ ਨੇ ਨਹੀਂ ਮੂਰਖਾ ਘਰ ਦਾ ਵਾਰਸ ਆ ਰਿਹਾ ਰੂਪ ਆ ਰਿਹਾ ਲੰਡਨ ਤੋਂ ਮੇਰਾ ਪੋਤਾ ਰੂਪ ਆਪਾਂ ਫੁੱਲ ਸੇਵਾ ਕਰਨੀ ਜੀ ਉਹਨਾਂ ਦੀ ਫਿਰ ਜਦੋਂ ਆਪਾਂ ਉੱਥੇ ਗਏ ਉਹ ਆਪਣੀ ਸੇਵਾ ਕਰਨਗੇ ਤਾਂ ਤੂੰ ਚੁੱਪ ਨਹੀਂ ਰਿਹਾ ਜਾਂਦਾ ਦੇਖ ਪੁੱਤਰ ਉਹਦੇ ਨਾਲ ਉਹਦਾ ਇੱਕ ਦੋਸਤ ਵੀ ਆ ਰਿਹਾ ਤੇ ਦੋਹਾਂ ਲਈ ਅਲੱਗ ਅਲੱਗ ਕਮਰਾ ਤਿਆਰ ਕਰਾ ਦੇ ਸਮਝੋ ਜੀ ਕਰਤੇ ਦੇਖ ਪੁੱਤਰ ਕਿਸੇ ਚੀਜ਼ ਦੀ ਕਮੀ ਨਹੀਂ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਮੇਰਾ ਪੋਤਾ ਪਹਿਲੀ ਵਾਰ ਪੰਜਾਬ ਆ ਰਿਹਾ ਮੈਂ ਤਾਂ ਮੇਰੀ ਪਿੱਠ ਲਵਾ ਦੇ ਆਈ ਨੀ ਤੁਹਾਡਾ ਕੋਈ ਸੀਪ ਲੱਗਣ ਦਿੰਦਾ ਜਿੰਨਾ ਨਿੱਕਾ ਉਹਨੇ ਤਿੱਖਾ ਉਹ ਤਾਂ ਹੈ
दारू पीनी शौक दिलदारां दा दिल देना शौक मुटियारां दा पीती होवे कोल ना खड़दी सोफी नू जी जी करदी आ लो जी दादा जी चक लो रब दा ना लैके पता नहीं यार माड़ी आदत कित्थों पै गई पीते बिना नींद ही नहीं आउंदी दादा जी दारू नू माड़ी ना कहो मेरे तो ना बर्दाश्त नहीं हुंदा आ देखो ए तां कर्म वालियां नू नसीब हुंदी है नाले अठवें समुंदर दा पाणी है तू मैनू ज्यादा खराब करना है जे मेरा चित ना भी करे ना तू मैनू धक्के जोरी पिला देना केड़ियां गल्लां च पै गए दादा जी दारू गल्लां नू घ्यो मल्लां नू एनू पीके दा बंदा लाल सुरख रहिंदा चको पैग ना मैं सोच रहा कल नू मुंडे आ जाणगे उन्हां दे सामने पींदा मैं चंगा लगूं छिट छिट तो बाहरले भी ला ही लैंदे जी घबराओ ना हां पर जे ना लैंदे होए फेर दादा जी तुसा मेनू भी चिंता च पता की करांगे तर फटे मूं ओए खोजी ना रखाई बैठा तो कोई खोज कड दादा जी कल दी गल कल तो छड्डो अज दा स्वाद ना खराब करो खिचो पैग देख ला फिर हां लावांगे सी पापा खिचो मजा आ गया होर लिया मजी लिया फिर लगता तो अपना ही सरदार है छोटा ही ना रूप है मालको ओ ये माई रूप है जी आया जी वेलकम थोन तो दादा जी केड़े वेलों में डीकी जाते ओ देखो नहीं पुत्र मेरे सीने ना लग मुद्दता हो गई उड़ीक दिया मेरा कलेजा ठंडा कर दे पुत्र शुक्र है वाहेगुरु का इन्हें जो जी मैंने अपने पोते नाल मिलाता पर तू तो जमा अपने प्यो ते गया समय का समा तुसी ठीक है दादा जी हाँ पुत्र तू आ गया मैं तो कैम हो गया मेरी तो 20 साल उम्र बढ़ गई है सब ठीक रहा ना पुत्र गुड सी ग्रेट नाले तू कह रहा सी तेरा बेली आ रहा आया नहीं ओ ये ओ कार दी बैक सीट पे चंगा जी एम आई सी वेयर इज रूप रूप किथे मैं पिंड दा नाम फरमाही है मालको ते इस वक्त तुसी दादा जी दे घर च गड्डी च लम लेट पए सी दैट्स ग्रेट आई नो वी आर बिट लेट आ मेनू दे दियो जी हे डोंट टच इट दिस इज माय पर्सनल हैंडीकैम यू नो किदा इंडिया चोरियां बहुत करदी आई नो हां तू कौन है खोजी गलत सीप ना लाओ हौली हौली सिखा देंगे सो स्मार्ट आओ जी दादा जी मिलो वे दादा जी हेलो दादा जी डीजे हप सत श्री अकाल अंकल जी सत श्री अकाल जोना ओए काका जे मैं एदा दादा होया तो तेरा भी दादा ही होया ना आई एम सो सॉरी ही इज वेरी राइट हां ਕਿੱਦਾਂ ਮੈਂ ਹੁਣ ਤੁਹਾਨੂੰ ਨਾ ਦਾਦਾ ਅੰਕਲ ਜੀ ਕਹਿਣਾ ਆ ਦਾਦਾ ਅੰਕਲ ਜੀ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜਦ ਦਾਦਾ ਜੀ ਕਹਤਾ ਫਿਰ ਅੰਕਲ ਕਹਿਣ ਦੀ ਕੀ ਲੋੜ ਹੈ ਜੀਸਸ ਰਾਈਟ ਹਾਂ ਯੂ ਸੋ ਸਮਾਰਟ ਮਿਸਟਰ ਖੋਜੀ ਖੋਜੀ ਨਹੀਂ ਖੋਜੀ ਕਿਉਂ ਜੀ ਖੋਜੀ ਪਰ ਅੰਕਲ ਜੀ ਜਿੱਦ ਖੋਜੀ ਕੌਣੀ ਆ ਚਲੋ ਛੱਡੋ ਪਰ ਹਾਂ ਕਾਕਾ ਸਫ਼ਰ ਚ ਕੋਈ ਤਕਲੀਫ਼ ਤਾਂ ਨਹੀਂ ਹੋਈ ਨੋ ਕਿਦਾ ਪਲੇਨ ਚ ਤਾਂ ਸਾਰਾ ਠੀਕ ਹੀ ਰਿਹਾ ਜੀ ਪਰ ਜਦੋਂ ਇੱਥੇ ਆ ਕੇ ਗੱਡੀ ਚ ਬੈਠੇ ਆ ਨਾ ਯੂ ਕੈਨਟ ਬਿਲੀਵ ਆਈ ਵਾਸ ਅਬਾਊਟ ਟੂ ਡਾਈ ਇੱਥੇ ਕਿੱਦਾਂ ਰੋਡ ਤੇ ਸਿਸਟਮ ਹੀ ਨਹੀਂ ਹੈ ਕੋਈ ਯੇ ਐਵਰੀ 5 ਮਿੰਟਸ ਟ੍ਰੈਫਿਕ ਸਟਕ ਹੋ ਜਾਂਦੇ ਮੈਂ ਤਾਂ 1 ਮਿੰਟ ਵੀ ਆਈਜ਼ ਨਹੀਂ ਸ਼ਟ ਕਰ ਸਕਿਆ ਇਨ ਇਟ ਐਂਡ ਆਈ ਸਾ ਸੋ ਮਨੀ ਸ਼ੀਪ ਔਨ ਦਾ ਰੋਡ ਵੀ ਬਿਲੀਵ ਕਿ ਦੇ ਸੜਕ ਦੇ ਉੱਤੇ ਪੀਟਾਂ ਦੇਖੀਆਂ ਪੀਟਾਂ ਪੀਟਾਂ ਨਹੀਂ
वाहिगुरु जी लंदन च हुंदा ना 4-5 million ਦਾ ਹੋਣਾ ਸੀ। ਓ ਯੇ ਓ ਲੰਡਨ ਨੂੰ ਛੱਡੋ ਮਾਲਕੋ, ਵਾਪਸ ਇੱਥੇ ਆ ਜਾਓ। ਪੰਜਾਬ 'ਚ ਤਾਂ ਕੋਠੀ ਤੇ ਕੋਠੀ ਚੜੀ ਪਈ ਹੈ, ਕਿੰਨੇ ਕੁ ਦੀ ਗਿਣਤੀ ਕਰੋਗੇ? ਕਿੱਦਾਂ ਅੰਕਲ ਜੀ, ਸੌਰੀ ਦਾਦਾ ਜੀ, ਕਹਾਣੀਆਂ ਇਹ ਖੋਜੀ ਹੈ? ਨਹੀਂ ਕੋਜੀ ਮਤਲਬ ਠੀਕ ਹੈ, ਕੋਜੀ ਮਤਲਬ ਕੌਣ ਹੁੰਦੇ ਆ? ਖੋਜੀ ਮੇਰਾ ਨਾਂ ਹੈ ਬਈ। ਕਿੱਦਾਂ ਤੂੰ ਚੁੱਪ ਕਰ ਸਕਦੇ ਆ, ਗੱਲ ਕਰ ਲੈਂਦੇ। ਓ ਅੱਛਾ ਅੱਛਾ, ਮੈਂ ਸਮਝ ਗਿਆ ਬਈ, ਇਹ ਘਰ ਦਾ ਚੌਧਰੀ ਹੈ, ਇਹਦੇ ਬਗੈਰ ਤਾਂ ਮੈਂ ਵੀ ਕਿਸੇ ਕੰਮ ਦਾ ਨਹੀਂ। Okay. Now I got the point. You mean to say short man, big gun. ਹੁਣ ਜਮਾ ਠੀਕ ਸੀ ਭਲਾਈ ਹੈ। So smart. Beautiful. Roops, ਕਿੱਦਾਂ ਲੱਗਦਾ ਤੇਰਾ ਦਾਦਾ ਜੀ ਦਾ ਕਿੰਗਿਆ? Such a big house. ਨੌਕੜਾ ਦੀ ਕਿੱਦਾਂ ਪਲਟਣੀ ਆ? ਕਿੱਦਾਂ ਮੈਂ ਇੱਥੇ ਜੰਮਣਾ ਸੀ ਨਾ, ਕਿੱਦਾਂ ਮੈਂ ਇੱਥੇ ਰਹਿਣਾ ਸੀ, ਜਾਣਾ ਨਹੀਂ ਸੀ। ਹੂੰ, ਕੀ ਸੋਚਦਾ ਆ? ਮੈਂ ਹੈਰਾਨ ਆ, ਮੇਰੇ ਡੈਡ ਇੰਨੀ ਪ੍ਰਾਪਰਟੀ, ਇੰਨੀ ਨਾਈਸ ਪਲੇਸ ਛੱਡ ਕੇ ਯੂਕੇ ਕੀ ਕਰਨ ਗਏ ਸੀ? ਮੈਰਿਜ ਕਰਾ ਲਈ ਸੀ, ਮਨੀ ਅਰਨ ਕਰ ਲਿਆ ਸੀ, ਵਾਪਸ ਆ ਜਾਂਦੇ ਸ਼ਾਇਦ ਲਾਈਫ ਬਚ ਜਾਣੀ ਸੀ। ਹੇ ਡੂਡ, ਡੋਨਟ ਬੀ ਸੈਡ। ਕਿੱਦਾਂ ਆਪਾਂ ਇੱਥੇ ਰਹਿਣਾ ਹੈ ਹੁਣ? ਦੇਖਣ ਨੂੰ ਬਿਊਟੀਫੁਲ ਲੱਗਦਾ ਹੈ ਮਾਲਕ, ਜੋ ਤਾਂ ਪੈਂਦੀ ਹੈ ਸਰਦੀਆਂ ਦੀ ਧੁੰਦ, ਉਹ ਤਾਂ ਲੱਗਦਾ ਨਿਰਾ ਸਵਰਗ। ਜਦੋਂ ਜੇਠਾੜ ਦੇ ਮਹੀਨੇ ਚ ਕੜਕਦੀ ਧੁੱਪ ਚ ਛੱਲੀ ਵਾਂਗੂ ਭੋਜਦਾ ਨਾ ਪਿੰਡਾਂ, ਤੇ ਉੱਪਰੋਂ ਲੱਗਦਾ ਬਿਜਲੀ ਦਾ ਕੱਟ, ਫੇਰ ਨੀ ਕੋਈ ਇੱਥੇ ਰਹਿਣਾ ਮੰਗਦਾ, ਹਫ਼ਤਾ ਨੀ ਟਿਕਾਉਣਾ, ਜੀ ਬਾਹਰ ਆਜੂ। ਤੂੰ ਚੰਗਾ ਬੰਦਾ ਹੈ, ਜਿੱਥੇ ਰਹਿਣਾ ਉਹਨੂੰ ਹੀ ਬੈਠ ਕੇ ਹੀ ਜਾਣਾ ਹੈ। ਮਾਲਕ, ਤੁਸੀਂ ਬਾਹਰ ਲੈਂਦੇ ਹੋ ਨਜ਼ਾਰੇ, ਇੱਥੇ ਤਾਂ ਚਾਰ ਦਿਨਾਂ ਦਾ ਮੇਲੋ ਹੀ ਚੰਗਾ ਜੀ। ਐਸ਼ਾਂ ਕਰਦਾ ਹੈ ਇੱਥੇ ਤੂੰ, ਜੇ ਉੱਥੇ ਦਾ ਨਜ਼ਾਰਾ ਦੇਖਿਆ 1 ਮਹੀਨਾ ਨੀ ਰਹਿ ਸਕਦਾ ਉੱਥੇ ਤੂੰ। ਤੁਸੀਂ ਲੈ ਕੇ ਤਾਂ ਜਾਓ ਮਾਲਕੋ, ਕੁੱਤਾ ਹੋਵੇ ਜਿਹੜਾ ਵਾਪਸ ਮੁੜੇ, ਮੈਂ ਤਾਂ ਤੁਹਾਡੇ ਪੈਰ ਧੋ ਪਿਉ। ਪਹਿਲਾਂ ਸਾਰੇ ਕਿੱਦਾਂ ਇੱਦਾਂ ਹੀ ਕਹਿੰਦੇ ਆ, ਉੱਥੇ ਜਾ ਕੇ ਫੇਰ ਕਹਿੰਦੇ ਆ ਤੂੰ ਕੌਣ ਆ ਵੀਰ ਜੀ, ਸਾਈਡ ਨੂੰ ਹੋ ਜਾ। ਪਰ ਆਪਾਂ ਉਹਨਾਂ ਚ ਨੀ ਮਾਲਕੋ, ਇੱਕ ਵਾਰੀ ਜਹਾਜ਼ ਦਾ ਚੜਾਓ, ਫਿਰ ਤੁਸੀਂ ਜਿਵੇਂ ਕਹੋਗੇ ਉਵੇਂ ਕਰ ਲਾਂਗੇ। ਕਿੱਦਾਂ ਬਾਹਰ ਦਾ ਤਾਂ ਕੀੜਾ ਆ ਯਾਰ ਬੰਦੇ ਦੇ, ਹਨਾ ਬਾਹਰ ਜਾਣ ਵਾਸਤੇ ਕਿੱਦਾਂ ਪੁੱਠਾ ਲਟਕਣ ਨੂੰ ਤਿਆਰ ਆ। ਕਰ ਦੇਣਾ ਕੰਮ ਤੇਰਾ, ਦੇਖ ਲਾ ਹਨਾ। ਕੀ ਨਾਂ ਦੱਸਿਆ ਤੂੰ ਆਪਣਾ? ਯੈਸ, ਆਈ ਰਿਮੈਂਬਰ ਦੈਟ, ਕੌਸ਼ੀ। ਕੌਸ਼ੀ, ਜਿਵੇਂ ਮਰਜ਼ੀ ਸੀਪ ਲਾ ਲਓ ਮਾਲਕੋ, ਪਰ ਬਾਹਰ ਵਾਲੀ ਗੱਲ ਚੇਤੇ ਰੱਖਿਓ, ਮੈਂ 24 ਘੰਟੇ ਤੁਹਾਡੀ ਸੇਵਾ ਚ ਹਾਜ਼ਰ ਹਾਂ, ਜਿਹੜਾ ਕੰਮ ਹੋਇਆ ਮੈਨੂੰ ਦੱਸਿਓ। ਮੈਂ ਜਾਵਾਂ ਜੀ। ਡੋਂਟ ਯੂ ਵਰੀ, ਡੋਂਟ ਯੂ ਵਰੀ, ਹਾਂ, ਥੈਂਕ ਯੂ ਸੋ ਮਚ। ਹੇ ਦੋਸਤ, ਨਾਓ ਆਈ ਗਾਟ ਦਾ ਕੀ, ਕਿਤੇ ਇਹਦੀ ਚਾਬੀ ਮੇਰੇ ਹੱਥ ਲੱਗ ਗਈ ਆ। ਇਹਨੂੰ ਕਿੱਦਾਂ ਹੁਣ ਬਾਹਰ ਦਾ ਛੱਲਾ ਪਾ ਕੇ ਰੱਖਣਾ, ਦੇਖੀ ਕਿੱਦਾਂ ਕੰਮ ਦਾ ਅੱਗੇ ਪਿੱਛੇ। ਹਾਂਜੀ ਦਾਦੀ ਜੀ, ਕੀ ਵੇਖਦੇ ਆ ਦਾਦੀ ਜੀ? ਤੈਨੂੰ ਵੇਖ ਰਿਹਾ ਪੁੱਤਰ, ਤੇਰਾ ਰੰਗ ਟੰਗ, ਉੱਠਣਾ ਬੈਠਣਾ ਸਭ ਮੇਰੇ ਗੁਰਨਾਮ ਵਰਗਾ, ਤੇਰੇ ਡੈਡੀ ਵਰਗਾ। ਜਦੋਂ ਉਹ ਇੱਥੋਂ ਗਿਆ ਸੀ ਨਾ, ਜਮਾਂ ਤੇਰੇ ਵਰਗਾ ਸੀ। ਮੈਂ ਉਹਨੂੰ ਏਅਰਪੋਰਟ ਛੱਡਣ ਗਿਆ, ਮੈਂ ਅੱਖਾਂ ਭਰੀ ਖੜਾ ਸੀ। ਮੈਨੂੰ ਕਹਿਣ ਲੱਗਾ, ਬਾਪੂ ਜੀ ਮੈਂ ਪੱਕਾ ਥੋੜੀ ਜਾ ਰਿਹਾ। ਮੈਂ ਗਿਆ ਤੇ ਆਇਆ, ਉਹ ਗਿਆ ਸੀ ਪੁੱਤਰ, ਹਰਾਇਆ ਤੂੰ ਹੈ। ਦਾਦਾ ਜੀ, ਉਹਨਾਂ ਦੀ ਬਹੁਤ ਯਾਦ ਆਉਂਦੀ ਹੈ ਨਾ? ਉਹਨੂੰ ਭੁੱਲਿਆ ਹੀ ਕਦੋਂ ਸੀ ਪੁੱਤਰ? 24 ਸਾਲਾਂ ਦਾ ਸੀ ਜਦੋਂ ਇੱਥੋਂ ਗਿਆ ਹੈ। ਤੇਰੀ ਦਾਦੀ ਤੇ ਉਹਦੇ ਵਿਯੋਗ ਵਿੱਚ ਹੀ ਪੂਰੀ ਹੋ ਗਈ। ਜਾਣ ਕਿਉਂ ਦਿੱਤਾ ਸੀ ਤੁਸੀਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਯੂਕੇ? ਭਾੜਾ ਜਿੱਤੀ ਸੀ ਪੁੱਤਰ, ਇੱਕ ਵਾਰ ਗੱਲ ਦਿਲ ਵਿੱਚ ਆ ਜਾਏ ਫਿਰ ਪੂਰੀ ਕਰਕੇ ਹੀ ਹਟਦਾ ਸੀ। ਬਾਈ ਜੀ, ਲੰਡਨ ਤਾਂ ਘਰ ਇਦੋ ਹੀ ਵੱਡੇ ਹੁੰਦੇ ਹੋਣੇ ਜੀ। ਕਿੱਦਾਂ ਚਾਪੀ ਰਹਿੰਦੇ ਤੂੰ ਆ ਘਰ ਜਿੱਡਾ ਤਾਂ ਲੰਡਨ ਹੀ ਹੈ ਸਾਰਾ। ਦਾਦਾ ਜੀ, ਕਿੱਦਾਂ ਕਹਿੰਦੇ ਤੁਸੀਂ, ਕਿੱਦਾਂ ਜਵਾਨੀ ਦੇ ਵਿੱਚ ਅਥਲੀਟ ਹੁੰਦੇ ਸੀ, ਕਿੱਦਾਂ? ਮੈਂ ਤਾਂ ਹੁਣ ਵੀ ਚੋਬਰ ਆ, ਕੁੱਲਣਾ। ਚੋਬਰ, ਕੁੱਲਣਾ, ਆਈ ਕੈਨਟ ਅੰਡਰਸਟੈਂਡ। ਇਹ ਠੇਠ ਪੰਜਾਬੀ ਹੈ ਜੀ, ਸਮਝੇ ਨੀ? ਸਮਝਾ ਦਾਂਗੇ, ਪਰ ਮੈਨੂੰ ਜੀ, ਜਾ ਪੁੱਤਰ ਤੂੰ ਆਪਣਾ ਕੰਮ ਕਰ। ਹੋਰ ਰੂਪ, ਆਪਣਾ ਕਰ ਕਿਸਾ ਲੱਗਾ? ਗ੍ਰੇਟ ਆ ਦਾਦਾ ਜੀ, ਸਾਨੂੰ ਤਾਂ ਉੱਥੇ ਲੋਕਾਂ ਨੇ ਡਰਾਤਾ ਸੀ, ਬਟ ਇਹ ਡਿਫਰੈਂਟ ਆ, ਆਈ ਲਾਈਕ ਇਟ।
डीजे भी हैप्पी है। मैं तो ता मन्ना जे तू डीजे नू थोड़ा पानी पिया दे। नो वेज़ किदे मैं तुहाडी हर गल किदा मानदा हां, पर आ पानी वाली गल मैं नहीं मान सकदा हां। किदा दादा जी, मैं अपनी मॉम दी गल इग्नोर नहीं कर सकदा हां। मेरी मॉम कहंदी किदा इंडिया जाके तू जो मर्जी करना हां, पर उत्थे पानी नहीं पीना, किदा पानी च ना जाम्स हुंदे आ जी ना। चलो छड्डो जी, क्यों पानी च मधाणी पाउंदे हो? दादा जी रोटी लाइए फिर। की गल, भुख नहीं जी? अच्छा अच्छा, लाती सेप। तुसी बैठो जी, मैं उन्ना होनी। भाई पता नहीं उत्थे तुसी की खांदे पींदे होणे हो, इत्थे तां देसी रोटी पानी मिलेगा। किदा लाइक देसी रोटी, पर इत्थे देसी पानी नहीं लाइक करदा आं मैं। उत्थे तां किदा करे कट्टे बणदा आ ना, किदा टू मच टाइम लगदा आ बनाउण ते, उत्थे तां किदा बाहर ही आर्डर कर लईदा। दादा जी अज मैं थोड़ी एक नहीं सुननी। भाई जी हुण तुसी आ गए हो, समझाओ इन्हां नूं। देखो डाक्टर ने कहा है वी सर्दियां च दो पैग ला लिया करो, इन्हां नूं खंघ रहिंदी है, समझाओ तुसी कुछ। दादा जी जे डॉक्टर ने कहा फिर तो थानू जरूर पीनी चाहिए है नी? कौड़ी बड़ी लगती है पुत्र। किदा मेरा दादा कहिंदा है ना, किदा नासा घट के सेट लिया कर, तुसी वेदा कर लो। नासा घट के जी? आए तो जमा कौड़ी नहीं लगी। आ लो जी। लेट मी। किदे मैं ता नहीं पीनी, आई डोंट लाइक यू यू नो, किदे मैं ता दादा जी नु देन लगी हां। चलो हुन मैं तोडे नाल लड़ाई ते नहीं ना कर सकदा। कौड़ी लगी जी? हम दवाई तो पीनी तो पैनी है ना। सत श्री अकाल बापू जी, सत श्री अकाल। ओ जिंदा रहा मेरा पुत्र। ए तू नहीं आई, तन्नू मेरा पोता खिंच लिया। मूल नालों ब्याज प्यारा हुंदा। मैनू तां जदों दा पता लग्गा ना वे रूप आया होया, मैं तां इक बिंद नहीं रुक होया। सुखना किथे आ मेरा भतीजा? इत्थे ही है, घरे ही है। ओ आ गया। मैं पुत्र तेरी भुआ मिलन आई है तेनू। सत श्री अकाल भुआ जी। सत श्री अकाल, सत श्री अकाल। इक तारा उगे सबे लज्जा तोए। बापू जी ए तो बड़े तड़े मेरे वीरे अर्गे। जांदा रे पुत, आ जा, आ जवानी अमाणे, आ जा मेरा बच्चा। मेरा वीर मार ले मुल्क की गया, मुड़ के घर दी दली ते पैर ही नहीं रखा पुत्र। असी ए दुख नु किवें चले, तेनु किवें दसी? ओए हुण छड्ड परां, साडा रूप आ गया ना साडे कोल। हां आ ता गया, पर हुण मैं इनु कल्ले नहीं जान देना। ब्याह करके भेजू हुण मैं इहदा? ओ नो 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 नो, ब्याह छा भुआ जी, मैं इत्थे सिर्फ तुहानूं मिलना है, है नी? क्यों नहीं कराउणा ब्याह? औड़ झाकदिआं नूं रब सावण लाउंदा। पुत्र सोहनी तो सोहनी कुड़ी पई है पंजाब च, तू जिहदे मर्जी वल उंगल कर दे, मैं ओही लिया दूं। नो वे भुआ जी, तुसी मेरी कुड़ी नहीं लभनी। ओके वे मैं की लभनी है पुत्र, तैनूं आपे कोई ना कोई लभ जानी है। इक गल दसां, पंजाब दियां कुड़ियां बाहर जाके काम बहुत करदियां ने, घरदियां दी सेवा भी बड़ी करदियां ने। हाय एवरीबॉडी, वे आ कित्थों ले आए हो? ग्रैंडपा हाउ आर यू डूइंग? हे बडी हाउ आर यू? ए डीजे है जी, मेरा फ्रेंड बाहर आया मेरे नाल। ए पुआ जी। हे पुआ, सत श्री अकाल, गुड टू सी यू। जी उधर है। अब भाई जी पुआ नहीं पुआ। किदा मैनूं पता है पुआ? पुआ दे पुफर भी हुंदा। पुफर नहीं फोफड़। तू किदा यूके जाना मांगदा या कि नहीं मांगदा? ता फिर चुप करके बहना या विच किदा बोलदा? हाय मैं मर जा, किन्ना सोहना जवान ते आ बणिया की फिरदा है। अब भुआ जी आए नहीं लगदा जिवें पहाड़ी का मोर दे कपड़े पाके मेले नु जांदा होवे। गाल जी सॉरी, मैं बाहर जाना मांगदा। स्टपिड। ओ मेरी कजन किदा है भुआ जी? दीपी किथे आओ? पुत्र कॉलेज च पढ़दी है, मैं दस्या उन तेरे बारे, ओ तेनु मिलन जरूर आऊगी। मेरा भी जी करदा है उन्हें मिलने नु। काका तेरा ब्याह होया कि नहीं? ना पुआ, किदा मैं मांगदा हां। चल कोई नहीं, जे मंगया गया तो ब्याया भी जाएगा। किथे मंगे काका? मंगया मंगया किथे नहीं पुआ, मंगना मंगदा है, इनु भी कराओ किते कोई साथ। कोई नहीं, इनु भी रूंगे च लभ देंगे कोई। ये रूंगा किते सिटी है? ले कर ले गल पुआ, कुड़ी नु की कहंगे भी तेरे लिए की लभया? ले बारो आया सुख नाल, हैं होर कुड़ियां नु की चाहिदा इथे?
तू खोजी दे मुंह ना लग्या कर काका, हेदा ता ओ साब है भी एक सप ते दूजा उड़ना। ਖੋਪੇ ਤਾਂ ਲਾ ਲੈ। I'm so sorry man, I'm so sorry। ਪਰ ਕਿਦਾਂ ਮੈਨੂੰ ਇਹ ਦੱਸੋਗੇ ਕਿਦਾਂ ਇਹ ਕੀ ਆ? ਓਏ ਭਰੀ ਐ। ਭਰੀ ਆ? ਇਹ ਮਤਲਬ ਕਾਦੇ ਨਾਲ ਭਰੀ ਆ? ਓਏ ਹਰੇ ਦੀ ਭਰੀ ਐ। Oh, I'm so sorry man, so sorry। ਕਿਦਾਂ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਪੁੱਛਣਾ ਮੰਗਦਾ ਆ ਕਿ ਸੱਟ ਕਿੱਥੇ ਆ? ਸੱਟ ਤਾਂ ਗੋਡੇ ਤੇ ਲੱਗੀ ਸੀ, ਤੈਨੂੰ ਸੱਟ ਦਾ ਕਿਵੇਂ ਪਤਾ? ਨਾ, ਕਿਦਾਂ ਮੈਂ ਸੱਟ ਦੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਦਾ ਆ, ਕਿਦਾਂ ਮੈਂ ਪੁੱਛਦਾ ਆ ਕਿ ਸੱਟ ਕਿਦਾਂ ਬਹੁਤ ਬੈਕਟਰੀ ਹੁੰਦਾ ਆ, ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਸਾਰੇ ਪਿੰਡ ਦੇ ਕਿਦਾਂ ਵਿਹਲੜ ਬੈਠੇ ਹੁੰਦੇ ਗੱਲਾਂ ਕਰਦੇ ਆ। ਅੱਛਾ ਅੱਛਾ, ਸੱਥ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦਾ? ਹਾਂ, ਸਾਥੀ ਪਾਸ਼ਾ ਦਾ ਹੀ ਆ। ਓਹੋ, ਤੁਤਲਾ ਲੱਗਦਾ ਵਿਚਾਰਾ। ਤੂੰ ਆਏ ਕਰ, ਇਥੋਂ ਖੱਬੇ ਹੋ ਜਾ, ਗਾਂ ਬੱਝ ਖਾਣਾ ਦਾ ਘਰ ਤੋਂ ਫਿਰ ਸੱਜੇ ਹੋ ਜੀ, ਅੱਗੇ ਮੱਗਰ ਫੌਜੀ ਦਾ ਘਰ ਟੱਪ ਕੇ ਨਾ, ਉਹਦੇ ਨਾਲ ਹੀ ਫੱਗੂ ਦਾ ਘਰ ਹੈ, ਉਹਦੇ ਬਿਲਕੁਲ ਸਾਹਮਣੇ ਹੈ। ਚੰਗਾ, ਸਤਿ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ। What the hell you doing man? ਕਿਦ ਮੇ ਰਸਤਾ ਪੁੱਛਿਆ ਜਾ, ਕਿਦ ਮੈਨੂੰ ਘੁੰਮਣ ਕੇਰੀ ਚ ਪਾ ਗਿਆ ਜਾ, ਕਿਦਾਂ ਇੱਧਰ ਕਿਹੜਾ ਫੱਗਣ ਫੌਜੀ ਆ ਤੇ ਇੱਧਰ ਕਿੱਧਰ? Oh my god, ਕਿਦਾਂ ਹੀ ਲੱਗਦੀ ਮੈਨੂੰ ਸੱਠ? ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ। ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਅੰਕਲ, ਕਿੱਦਾਂ ਤੁਸੀਂ ਮਾਇਨੇ ਕਰਦੇ ਆ ਤੇ ਮੈਂ ਤੁਹਾਡਾ ਵੀਡੀਓ ਬਣਾ ਸਕਦਾ ਹਾਂ ਜੀ? ਉਹ ਕਾਕਾ, ਤੂੰ ਪਹਿਲਾਂ ਇਹ ਦੱਸ, ਤੂੰ ਡਾਲਰ ਪਾਉਣਾ? ਕਿੱਦਾਂ ਅੰਕਲ, ਮੈਂ ਸਮਝਿਆ ਨੀ, ਅੰਡਰਸਟੈਂਡ ਨੀ ਕੀਤਾ ਕੀ ਪਾਸ਼ਾ ਦੇ ਤੁਸੀਂ? ਇਹਦੇ ਕਹਿਣ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੈ ਵੀ ਡਾਲਰ ਵਾਲੇ ਮੁਲਕ ਤੋਂ ਆ ਕੇ ਪਾਉਂਡ ਵਾਲੇ ਤੋਂ। ਫੇਰ ਤਾਂ ਅੰਕਲ ਕਿੱਦਾਂ ਮੈਂ ਪਾਉਂਡ ਆ ਜੀ? ਮੈਂ ਯੂਕੇ ਤੋਂ ਆਇਆ ਆ। ਯੂਕੇ ਮਤਲਬ ਉੱਤਰ ਕਾਸ਼ੀ ਤੋਂ। ਉਹ ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਹੈ ਵੀ ਤੂੰ ਆਇਆ ਕਿਵੇਂ ਹੈ? ਕਿੱਦਾਂ ਮੈਂ ਹੁਣ ਲੰਡਨ ਤੋਂ ਤੜਕੇ ਤਾਂ ਆਣਾ ਨਹੀਂ ਸੀ ਜੀ, ਕਿੱਦਾਂ ਆਇਆ ਤਾਂ ਪਲੇਨ ਤੇ ਹੀ ਆ। ਕਿੱਦਾਂ ਪੈਂਦਾ ਬਈ? ਉਹ ਕਾਕਾ ਇਹ ਪੁੱਛਦਾ ਵੀ ਤੂੰ ਘੁੰਮਣ ਫਿਰਨ ਆਇਆ ਕਿ ਵਿਆਹ ਕਰਾਉਣਾ ਹੈ? ਨਾ, ਕਿੱਦਾਂ ਘੁੰਮਣ ਫਿਰ ਨਹੀਂ ਆਇਆ ਜੀ, ਵਿਆਹ ਦਾ ਇਰਾਦਾ ਹੈ ਨੀ ਜੀ ਕੋਈ। ਕਿੱਦਾਂ ਮੈਂ ਪੰਜਾਬ ਦੇ ਪਿੰਡ ਦੇਖਣ ਆਇਆ, ਸੱਥ ਦੇਖਣੀ ਸੀ। ਕਿਹਦੇ ਕਿੱਦਾਂ ਪਿੰਡ ਦੇ ਸਾਰੇ ਵਿਹਲੜ ਕਿੱਦਾਂ ਇੱਥੇ ਇਕੱਠੇ ਹੁੰਦੇ ਆ? ਓ ਕਾਕਾ, ਅਸੀਂ ਵਿਹਲੜ ਨੀ, ਪੂਰੇ ਪਿੰਡ ਦੀ ਖਬਰ ਰੱਖੀ ਦੀ ਹੈ ਵੀ ਕਿਹੜਾ ਆਉਂਦਾ ਕਿਹੜਾ ਜਾਂਦਾ। ਨਾਲੇ ਸੱਥ ਨੀ ਪਿੰਡ ਦਾ ਕਲੱਬ ਆ, ਪੰਜਾਬ ਦੀ ਰਾਜਨੀਤੀ ਪਿੰਡ ਦੀਆਂ ਸੱਥਾਂ ਤੋਂ ਸ਼ੁਰੂ ਹੁੰਦੀ ਆ। ਓ ਕਾਕਾ, ਕਿਤੇ ਤੂੰ ਗੁਰਦੇਵ ਸਿੰਘ ਦਾ ਪੋਤਾ ਤਾਂ ਨਹੀਂ? ਨਹੀਂ, ਕਿੱਦਾਂ ਤੁਸੀਂ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਗਲਤ ਗੈਸ ਕੀਤਾ ਆ, ਮੈਂ ਦੇ ਪੋਤੇ ਦਾ ਫਰੈਂਡ ਆ। ਫੇਰ ਠੀਕ ਆ, ਉਹ ਨਹੀਂ ਤਾਂ ਗੁਰਦੇਵ ਸਿੰਘ ਨੂੰ ਲਾਭਾ ਦੇਣਾ ਪੈਣਾ ਸੀ। ਕਾਹਦੇ ਵਾਸਤੇ ਜੀ? ਉਹਨੂੰ ਕਹਿਣਾ ਸੀ ਬਈ ਉਹ ਤਾਂ ਤੁਹਾਡਾ ਟੱਬਰ ਠੀਕ ਠਾਕ ਹੈ, ਆ ਨੀਲ ਕੱਠ ਜਾ ਕਿੱਥੋਂ ਆ ਗਿਆ? ਗੁੱਡ ਟੂ ਸੀ ਯੂ ਗਾਇਸ, ਕਿਤੇ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਬਾਰੇ ਸੁਣਿਆ ਸੀ ਤੁਸੀਂ ਉਦਾਂ ਹੀ ਆ, ਸਾਰੇ ਫਨੀ ਆ ਤੁਸੀਂ, ਆਈ ਰੀਲੀ ਐਪਰੀਸ਼ੀਏਟ ਐਪਰੀਸ਼ੀਏਟ। ਕਿਤੇ ਹੁਣ ਮੈਂ ਚੱਲਦਾ ਹਾਂ। ਉਹ ਕਾਹਦੇ ਚੱਲਦਾ? ਸੈਲਾਂ ਤੇ ਕੇ ਬਿਜਲੀ ਤੇ। ਪਹਿਲਾਂ ਤਾਂ ਪਤਾ ਨੀ ਕਿੱਦਾਂ ਚੱਲਦਾ ਸੀ ਜੀ, ਜੇ ਹੁਣ ਇੰਡੀਆ ਚ ਆਇਆ ਹੁਣ ਤਾਂ ਕਿਤੇ ਧੱਕੇ ਤੇ ਚੱਲਣਾ ਪੈਣਾ ਹੀ ਆ। ਬਈ ਕਣਤਾ ਹੈ ਮੁੰਡੇ ਚ। ਬਈ ਇੱਕ ਹੋਰ ਗੱਲ ਹੈ, ਜੇ ਕਿਤੇ ਚਾਰ ਪੰਜ ਦਿਨ ਆਪਣੇ ਚ ਬਹਿ ਜੇ ਨਾ, ਪੂਰੇ ਲੰਡਨ ਨੂੰ ਮੂਹਰੇ ਲਾ ਰਹੇ। ਆਓ ਜੀ ਦੀਪੀ ਭੈਣ ਜੀ, ਵੈਲਕਮ, ਹੈਪੀ ਟੂ ਸੀ ਯੂ। ਵਾਖੋ ਜੀ, ਲੱਗਦਾ ਹੈ ਅੱਜ ਕੱਲ ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਦੀ ਖੋਜ ਕਰ ਰਹੇ ਹੈ। ਹਾਂਜੀ, ਉਹ ਰੂਬਾਈ ਨਾਲ ਨਾ ਬਾਹਰੋਂ ਇੱਕ ਕੁੱਕੜ ਆਇਆ, ਉਹਦੀ ਛਾਣਬੀਣ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ ਜੀ। ਅੱਛਾ ਜੀ, ਰੀਤ ਹਾਂ ਆਨਾ ਬਾਹਰ, ਤੈਨੂੰ ਆਪਣੇ ਨਾਨਾ ਜੀ ਨਾਲ ਮਿਲਾਉਂਦੀ ਹਾਂ। ਗ੍ਰੇਟ, ਰੀਤ ਤੈਨੂੰ ਦੱਸਿਆ ਸੀ ਨਾ ਮੇਰਾ ਕਜ਼ਨ ਬਾਹਰੋਂ ਆਇਆ ਹੋਇਆ, ਚਲਾ ਤੈਨੂੰ ਉਹਦੇ ਨਾਲ ਮਿਲਾਉਂਦੀ ਹਾਂ। ਦੀਪੀ ਅੱਜ ਨਹੀਂ, ਹਾਂ ਮੈਂ ਲੇਟ ਹੋ ਜਾਣਾ, ਕਿਸੇ ਹੋਰ ਦਿਨ। ਚਾਹ ਪੀਤੇ ਬਿਨਾਂ ਤਾਂ ਅਸੀਂ ਜਾਣ ਨਹੀਂ ਦੇਣਾ। ਚਾਹ ਪਲੀਜ਼ ਪਲੀਜ਼, ਚਾਹ ਨੀ ਯਾਰ। ਨਾ ਜੀ ਨਾ, ਦੇਖੋ ਸਰਦਾਰ ਗੁਰਦਿੱਤ ਸਿੰਘ ਹੋਰਾਂ ਦੀ ਦੇਹੜੀ ਤੇ ਕੋਈ ਬਿਨਾਂ ਚਾਹ ਪੀਤਾ ਮੁੜ ਜੇ ਤਾਂ ਦਾਦਾ ਜੀ ਮੈਨੂੰ ਚਾਹ ਟਾ ਸ਼ਿਕਾ ਦਿੰਦੇ ਨੇ। ਆ ਮਨਾ ਨਾ ਕਰਿਓ, ਆਜੋ ਪਲੀਜ਼। ਚਲ ਓਕੇ। ਛੋਟੇ ਸਰਦਾਰ ਜੀ, ਰੂਪ ਬਾਈ ਜੀ, ਬਾਈ ਦੀਪੀ ਭੈਣ। ਓ ਦੀਪੀ, ਤੂੰ ਤਾਂ ਜਮਾ ਹੀ ਫੋਟੋ ਵਰਗੀ ਲੱਗਦੀ ਹੈ। ਭਾਈ ਜੀ, ਇਹ ਫੋਟੋ ਵਰਗੀ ਨੀ, ਫੋਟੋ ਇਹਦੇ ਵਰਗੀ ਲੱਗਦੀ ਹੈ। ਰੀਤ ਆਣਾ ਇੱਥੇ। ਰੂਪ ਵੀਰੇ, ਇਹ ਮੇਰੀ ਬੈਸਟ ਫਰੈਂਡ ਹੈ ਰੀਤ, ਅਸੀਂ ਦੋਵੇਂ ਇਕੱਠੇ ਪੜ੍ਹਦੇ ਹਾਂ। ਓ ਹੈਲੋ। ਓ ਹੈਲੋ। ਵਾਓ।
Hey, dude, how you doing? Hey, my friend, yeah, DJ. Yeah. Hey, Dipi, cousin. Hey. Hello. Hey, Preet. Hey. No, it's Reed. Sorry, Reed. So, young ladies, how are you? Hi. ਹੋਰ ਫੇ ਵੀਰੇ ਕਿਹੋ ਜਿਹਾ ਲੱਗ ਰਿਹਾ ਇੱਥੇ ਆ ਕੇ? ਵਧੀਆ ਯਾ ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਕਿੱਦਾਂ ਜੇ ਲੱਗ ਰਿਹਾ ਜਾਂ ਲੱਗ ਜੂਗਾ ਫਿਰ ਦੱਸ ਦਵਾਂਗੇ। ਅਬ ਵੈਸੇ ਮੈਂ ਲਾਈਕ ਕੀਤਾ ਯਾ ਮੈਂ ਤਾਂ ਰਹਿਣਾ ਮੰਗਦਾ ਹੈ ਇੱਥੇ। ਚਲ ਰਹਿ ਜੀ ਹੁਣ ਬਾਈ ਜੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਇੱਥੇ ਰਹਿਣ ਦੋ ਮੈਨੂੰ ਲੈ ਜਾਓ ਬਾਹਰਲੀ ਟਿਕਟ ਕਟਾ ਕੇ ਸਭ ਬਰਾਬਰ। ਲੈ ਬਰਾਬਰ ਕਿੱਦਾਂ ਹੋ ਗਿਆ ਸਾਹਿਬ ਕਿਤੇ ਤੇਰਾ ਮੇਰਾ ਢਾਈ ਫੱਟ ਦਾ ਫੜ ਕੇ ਆ। ਚਲੋ ਕਿੱਦਾਂ ਮੈਂ ਜੋਕਾ ਮਾਰਦਾ ਯਾਰ ਤੇ ਇਹ ਤਾਂ ਫਨੀ ਗਾ ਸ਼ਾਟਮੈਨ ਜੀ। ਦਾਦਾ ਜੀ ਦਿੱਪੀ ਆਈ ਆ। ਆਈ ਲਾਈਕ ਦੈਟ। ਦੇਖੋ ਜੀ ਸੌ ਹੱਥ ਰਸਾ ਸਿਰੇ ਤੇ ਗੰਢ। ਰੂਪਤ ਵਿਆਹ ਤਾਂ ਤੈਨੂੰ ਕਰਾਉਣਾ ਹੀ ਪਊ। ਵੇ ਇੱਥੋਂ ਵਰਗੀਆਂ ਕੁੜੀਆਂ ਤੈਨੂੰ ਹੋਰ ਕਿਤੇ ਨਹੀਂ ਲੱਭਣੀਆਂ। ਜਿਵੇਂ ਮਰਜ਼ੀ ਨਚਾਈ ਜਾਓ ਉਵੇਂ ਨੱਚੀ ਜਾਣਗੀਆਂ। ਕਿਉਂ ਬਾਪੂ ਜੀ? ਭੂਆ ਜੀ ਮੈਰਿਜ ਕਰਾਉਣ ਲਈ ਕੁੜੀ ਵੀ ਤਾਂ ਪਸੰਦ ਆਉਣੀ ਚਾਹੀਦੀ ਆ। ਲਹਿ ਦੱਸ ਓ ਪੁੱਤਰ ਗੁਲਾਬ ਨੂੰ ਮਹਿਕ ਦੀ ਕੀ ਘਾਟ? ਤੇਰੇ ਵਰਗੇ ਸੋਹਣੇ ਸੁਨੱਖੇ ਗੱਭਰੂ ਨੂੰ ਨਾ ਕਿਹੜੀ ਕਰੂਗੀ ਹੈ? ਮੈਂ ਆਪਣੀ ਪਸੰਦ ਦੀ ਗੱਲ ਕਰ ਰਿਹਾ ਭੂਆ ਜੀ। ਓ ਪੁੱਤਰ ਉਹ ਵੀ ਆਜੂ। ਪੰਜਾਬ 'ਚ ਤਾਂ ਕੁੜੀਆਂ ਮਗਰ ਮਗਰ ਤੁਰੀਆਂ ਫਿਰਦੀਆਂ ਬਾਹਰ ਜਾਣ ਨੂੰ। ਤੂੰ ਜਿਹਦੇ ਤੇ ਮਰਜ਼ੀ ਹੱਥ ਰੱਖੀ ਉਹੀ ਵਿਆਹ ਦੂੰਗੀ। ਆਂਟੀ ਜੀ ਤੁਹਾਨੂੰ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ ਕਿ ਅੱਜ ਕੱਲ ਦੇ ਜ਼ਮਾਨੇ ਵਿੱਚ ਕੁੜੀਆਂ ਦੀ ਵੀ ਰਾਏ ਲੈ ਲੈਣੀ ਚਾਹੀਦੀ ਆ ਕਿ ਉਹ ਕਿਹਦੇ ਨਾਲ ਵਿਆਹ ਕਰਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦੀਆਂ ਨੇ? ਤੁਸੀਂ ਤਾਂ ਬਸ ਮੁੰਡਿਆਂ ਦੀ ਗੱਲ ਕਰੀ ਜਾਂਦੇ ਹੋ। ਬਈ ਮੁੰਡਿਆਂ ਦੀ ਕਾਹਦੀ ਬਰਾਬਰੀ? ਕੁੜੀਆਂ ਨੇ ਤਾਂ ਘਰੇ ਰਹਿ ਕੇ ਜਵਾਕ ਸਾਹਮਣੇ ਹੁੰਦੇ ਨੇ। ਆਖੇ ਉੱਥੇ ਜਾਈ ਭਲਿਆ ਜਿੱਥੇ ਪਿਓ ਦਾਦਾ ਚੱਲਿਆ। ਨਾਲੇ ਪੁੱਤਰ ਕੁੜੀਆਂ ਨੂੰ ਤਾਂ ਮਾਂ ਬਾਪ ਦੀ ਵਾਹੀ ਲੀਕ ਤੇ ਹੀ ਤੁਰਨਾ ਪੈਂਦਾ। ਕਿਉਂ ਬਾਪੂ ਜੀ? ਬਟ ਸਾਡੀ ਤਾਂ ਕਿੱਦਾਂ ਪੂਆ ਉੱਥੇ ਬਰਾਬਰ ਕੰਮ ਕਰਦੀਆਂ ਜੋਬਾਂ ਤੇ ਜਾਂਦੀਆਂ ਕਿੱਦਾਂ ਸ਼ੋਪਾਂ ਚਲਾਉਂਦੀਆਂ ਆ ਸਾਡੇ ਤਾਂ ਕਿੱਦਾਂ ਫਰਕ ਹੀ ਨਹੀਂ ਕੋਈ। ਬਸ ਆਹੀ ਫਰਕ ਜਦੋਂ ਇੱਥੇ ਵੀ ਕੁੜੀਆਂ ਕਮਾਉਣ ਲੱਗ ਪਈਆਂ ਤੇ ਕੋਈ ਫਰਕ ਨਹੀਂ ਰਹਿ ਜੂਗਾ। ਬਟ ਸਾਡੇ ਤਾਂ ਬਾਹਰ ਕਿੱਦਾਂ ਪੂਰੀ ਫਰੀਡਮ ਆ ਕਿੱਦਾਂ ਤੀਵੀਆਂ ਨੂੰ ਪੂਰੀ ਖੋਲ ਲਿਆ ਕਿੱਦਾਂ। ਉਹ ਤਾਂ ਹੀ ਤਾਂ ਸਿਰ ਦੇ ਵਾਲ ਮੂੰਹ ਨੂੰ ਆਉਂਦੇ ਨੇ ਤਾਂ ਹੀ ਤਾਂ ਬਾਹਰਲੀਆਂ ਕੰਟਰੋਲ ਚ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀਆਂ ਬੰਦਿਆਂ ਦੇ। ਕਿਉਂ ਬਾਪੂ ਜੀ? ਉਹ ਚੁੱਪ ਕਰ ਬਾਪੂ ਦੀ ਲੱਗਦੀ ਹੈ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਕੁਝ ਖਾ ਪੀ ਲੈਣ ਦੇ। ਲਓ ਲਓ ਪੁੱਤਰ ਲਓ। ਯਾਦ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿੱਦਾਂ ਮੱਖੀਆਂ ਡਾਬਾ ਡਾਬਾ ਕੇ ਮਰ ਲੱਗੀਆਂ ਆ। ਕਿਉਂ ਬਾਪੂ ਜੀ? ਓ ਬੀਰਿਆ ਗੱਲ ਸੁਣ। ਹੋ ਰਿਹਾ ਇਹ ਕੀ ਰੋਜ਼ ਦਾ ਕੰਮ ਫੜਿਆ ਸਹੁਰਾ ਤੂੰ ਲੇਟ ਆਉਣ ਦਾ? ਹੈ ਉਹ ਇਹਨਾਂ ਬੇਜਵਾਨਾਂ ਨੂੰ ਇਸ ਵੇਲੇ ਪੱਠੇ ਪਾਏਗਾ ਇਹ ਦੋ ਸਵਾਹ ਦੇਣਗੇ। ਜੇ ਕੱਲ ਤੋਂ ਲੇਟ ਆਇਆ ਨਾ ਤਾਂ ਐਸਾ ਛਤਰੌਲ ਫੇਰੂੰਗਾ ਕਿ ਨਾਨਕੇ ਯਾਦ ਆ ਜਾਣਗੇ। ਜਾਂ ਦਫਾ ਹੋ। ਕੀ ਤੁਸੀਂ ਨੌਕਰਾਂ ਨੂੰ ਸਾਰਾ ਦਿਨ ਗਾਲਾਂ ਕੱਢਦੇ ਰਹਿੰਦੇ ਹੋ? ਨੌਕਰ ਤਾਂ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਨਹੀਂ ਮਿਲਦੇ। ਉਹ ਭਲੀਏ ਲੋਕੇ ਜੇ ਹੁਣ ਇਹ ਕੰਮ ਨਾ ਕਰਨ ਮੈਂ ਨਾ ਵਿਹਲਿਆਂ ਨੂੰ ਘਿਓ ਸ਼ੱਕਰ ਦੇਵਾਂ। ਇਹ ਜੇਲਾ ਕਿੱਥੇ ਸਵੇਰ ਦਾ ਵੇਖਿਆ ਨੀ? ਉਹ ਠੀਕ ਨਹੀਂ ਪਿਆ ਆਰਾਮ ਕਰ ਰਿਹਾ। ਨਾ ਆਰਾਮ ਨੂੰ ਕਿਹੜਾ ਹਲਵਾ ਕੇ ਆਇਆ ਹੈ? ਨਸ਼ਾ ਜ਼ਿਆਦਾ ਡੱਫ ਲਿਆ ਹੋਣਾ ਤਬੀਅਤ ਆਪੇ ਖਰਾਬ ਹੋਣੀ ਹੈ। ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਐਵੇਂ ਨਾ ਲੜਨ ਲੱਗ ਪਈ ਉਹਦੇ ਨਾਲ। ਤੂੰ ਐਵੇਂ ਉਹਦੀ ਵਕਾਲਤ ਨਾ ਕਰਿਆ ਕਰ ਸੁਣੇ ਜੈਲੀ। ਉਹ ਜੈਲੀ ਉਹ ਖੇਤ ਨਹੀਂ ਜਾਣਾ ਅੱਜ ਟਿੱਬੀ ਵਾਲੇ ਖੇਤ ਚ ਯੂਰੀਆ ਛਿੜਕਣ ਦਾ ਆ। ਸਿਰ ਬਾਲਾ ਦੁਖੀ ਜਾਂਦਾ ਬਾਪੂ ਉੱਠੇ ਨਹੀਂ ਜਾਂਦਾ। ਉੱਠਿਆ ਨਹੀਂ ਜਾਂਦਾ ਓਏ ਚਾਹ ਪੀ ਕੰਡੇ ਤੇ ਹੋ ਤੇ ਖੇਤਾਂ ਨੂੰ ਗੇੜਾ ਮਾਰ ਕੇ ਆ ਉੱਠਿਆ ਨਹੀਂ ਜਾਂਦਾ। ਆਪਣੇ ਘਰ ਆ ਰਹੀ ਸੀ ਤੇ ਮੈਂ ਕਿਹਾ ਮੈਂ ਵੀ ਆਪਣੇ ਘਰ ਹੋਵਾਂ। ਬਹੁਤ ਚੰਗਾ ਕੀਤਾ। ਉਹ ਮੇਰੀ ਭੈਣ ਆ ਗਈ। ਆ ਭੈਣੇ ਵੀਰ ਜੀ ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਪ੍ਰੋਮਿਸ ਕੀਤਾ ਸੀ ਨਾ ਕਿ ਤੁਸੀਂ ਸਭ ਕੁਝ ਛੱਡ ਦੋਗੇ। ਲੈ ਹੈ ਕੰਬਲੀ ਸਭ ਛੱਡੇ ਵਾਂਗੂ ਇਹ ਤਾਂ ਬਸ ਭੈਣੇ ਉਈ ਕਦੇ ਕਦਾਈ ਥੋੜਾ ਬਹੁਤ ਕੰਬਲੀ। ਸਿੱਧੀ ਤਰ੍ਹਾਂ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਕਹਿੰਦਾ ਕਿ ਨਸ਼ਾ ਨਹੀਂ ਛੱਡ ਹੁੰਦਾ? ਉਹ ਮੇਰੇ ਬਸ ਥੋੜੀ ਹੈ ਨਹੀਂ ਛੱਡੇ ਹੁੰਦਾ। ਮੈਂ ਦੱਸ ਕੀ ਕਰਾਂ? ਮੈਂ ਕੀ ਕਰਾਂ ਕਹਿ ਕੇ ਨਹੀਂ ਸਰਨਾ ਪੁੱਤ ਮੇਰਿਆ ਪੰਦਾ ਤਾਂ ਬਣਨਾ ਹੀ ਪਊ। ਵੈਸੇ ਵੀ ਉਮਰ ਹੋ ਗਈ ਆ ਤੇਰੀ ਕਿਸੇ ਚੰਗੇ ਘਰ ਵਾਲੇ ਨੇ ਕੁੜੀ ਨਹੀਂ ਦੇਣੀ ਫਿਰ ਚੱਕੀ ਜਾਈ ਕੰਧਾ ਕੰਨੀ। ਐਵੇਂ ਨਾ ਮੇਰੇ ਮੁੰਡੇ ਦੇ ਮਗਰ ਪੈ ਜਾ ਕਰੋ। ਹੁਣੇ ਹੁਣੇ ਕੁੜੀ ਘਰ ਆਈ ਹੈ ਉਹ ਕੀ ਸੋਚੂਗੀ। ਚੱਲ ਰੀਤ ਚੱਲ ਆਪਾਂ ਅੰਦਰ ਚੱਲੀਏ। ਉਹ ਮੇਰੇ ਕੰਨੀ ਕੀ ਚੱਕੀ ਜਾਣਾ ਹੈ? ਜਾ ਜਾ ਕੇ ਖੇਤਾਂ ਨੂੰ ਗੇੜਾ ਮਾਰ ਕੇ ਆ। ਉਹ ਜਾ ਚੰਗਾ ਵੀਰੇ ਮੈਂ ਚੱਲਦੀ ਹਾਂ ਪਰ ਤੁਸੀਂ ਸਾਡੇ ਕਾਲਜ ਜ਼ਰੂਰ ਆਣਾ।
ओ यस श्योर जरूर आवांगे मैं डीजे नु भी लेके आवांगा नाल ओके okay, फिर मेरे रस्ते चो रीत नु भी पिक करना है रीत ओके ओके जेडी कल नाल आई सी ओके नेड़े रहंदी है हां बस अलग ही तो पिंच रहंदी है ओके कॉन्फिडेंट कुड़ी या गट्सी हां मिला दा फिर मां ही पूछ रहा सी या या वैसे रीत है बहुत चंगी कुड़ी पढ़ाई च भी ब्रिलियंट आ ओ ये यस गेट आउट ऑफ हियर कम ऑन चल देख बाय बाय You got some problem? ये तेरा भेड़ा भाई ये तेरा आ गया सी मेरे ट्रैक्टर देखा मेरे सिर तक पाती सी ना 302 ते तो देख कर ही चला जांदा ई जुलूस कड्डी फिरदा केड़े ग्रह तो चले तू दिस इज टू मच किदा मेनू जुलूस दस दी हां आंटी किदा अपने आप नु वॉच कीता या कदी जे तू मेनू आंटी कहना खड़ जा तेनू देवा तनेसड़ी तेनू धोनो फड़ के ना तेरे मौ सेख दूं मैं तेनू दसा व्हाट डस दिस मीन टोन तनेसड़ी मोड की या सारा कुछ तू तो कुछ भी नहीं जानता कितना ग्लेचो से नहीं आया तू यस बाहरों आया है मैं इट्स ओके किधर फोटो काट लेंदे मेनू एक बना लेंदे फोटो ना दे फोटो ना खरी फोटो तो केड़ा ही कराई सी सिद्धी दे प्यो नाल ब्याह वाले ते दूजे दिन ओ रब नु प्यारा हो गया सी बड़ा बैड रिकॉर्ड है आंटी तेरा वैसे जे किते तू लंदन दी ऑक्सफोर्ड स्ट्रीट ते जाके ऐसे लॉक दे विच खड़ी हो जमे ना किते ते लोका तेनू खड़ खड़ के देखना या कि इंडिया दा कार्टून कित्थों आया या कार्टून की हुंदा ने तू मशकरियां ना कर मैनू तेन दसा ले मैं किदा मानना है तेनू मशकरियां करके किदा मैं तक फोटो करनी है बस मैं उठे बाहर जाके तेरी अखबारों दे विच किदा फोटो लानी है तू मेरी फोटो अखबार च छपाणे खर जब दस दे मोड़ जे तेरे वर्गे आवारा बैठ के नु जेतो दी मंडी ते ना बेच आंदा तो मैनू कौन समझू तू समझदा की अपने आप नु बड़ा बनया फिरदा है ए वॉच इट आई किल यू व्हाट टाइप ऑफ लेडी शी इज किदा फंकी तो मैं इंग्लैंड च भी बड़े देखे आ पर ये की डांटी एन ठीक है तुसी देखा मिस वर्ल्ड पंजाब ने हां 16 चो 12 कुड़ियां रैंप तो डिगियां ते नाल यार स्पोर्ट दी गेट आ गई दीपी आ बैठ हाय रीत हाय तू आज क्लास से नहीं आई ओ छड़ यार ओ प्रोफेसर विरकना बहुत बोर करता है दीपी हां ओ देख तेरा कजन आ रहा है भाई कुछ भी कहो स्टाइल तो है बाहर लेंदा पर जिधर सारा दिन सड़कां दी उत्ते किदा पैं चैं चैं कां कां किदा बहुत डिस्टर्ब करदा ही आ किदा गावां मझां किदा कुत्ते बिल्लियां सब सड़कां ते ही आ इवन हाथी ये जे यूके च इदां हो जे तो शाम तक सारा सिस्टम खड़ जे ये की खड़ जे स्टक हो जे सिस्टम स्टक यू अंडरस्टैंड स्टक हां जी स्टक ओए कैमरा कंपलसरी हुंदा है एनालाइज लई नॉट एट ऑल किते मैं पंजाब दी हिस्ट्री नु बहुत लाइक करदा हां मैं किते जानना मांगदा हां कि साडा बैकग्राउंड की आ फिर ता साडी कुलवंत कौरी तुहाडी हेल्प कर सकदी है क्यों कुलवंत सस्त्रीयकार इन एक्चुअली हिस्ट्री च पीएचडी कर रही है ते दा टॉपिक है विदेशी पंजाबियां दे कपड़ियां दे रंग दा पंजाबियां उत्ते प्रभाव नाइस टॉपिक या किदा इदे ते मैं थोड़े ना सेपरेट बैठ के गल करना मांगदा हां एक तां तुसी मंगदे बहुत हो तुसी कुलवंत तो बाच मिल लियो पहला आ तां दसो तुसी पियोगे की या कैन आई गेट वन रेड बुल नहीं कोल्ड ड्रिंक वगैरह कुछ भी ओए राजू दो कोल्ड ड्रिंक दो प्लेट वगैरह कुछ ले आ भाई कैंपस बहुत वधिया है नाइस है पर थोड़े बाले वर्गा तो नहीं हो सकता ना हुन जिथे मैं पढ़दा सी ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी उथे एक बिल्डिंग नी पूरा शहर बसया होया है ओ ये एडा वड्डा उथों दा विश्वविद्यालय मेनू तो ये बयान यथारत तो हटके लगदा साडे उथे थोड़े वांग क्लासेस नहीं हुंदियां
ਇਹ ਸਿਸਟਮ ਤਾਂ ਉੱਤੇ ਕਦੋਂ ਦਾ ਆਊਟਡੇਟਡ ਹੋ ਚੁੱਕਿਆ ਯਾਰ ਰਾਈਟ ਉਹ ਫਿਰ ਪੜ੍ਹਦੇ ਕਿੱਥੇ ਹੋ ਪਾਰਕਾਂ ਚ ਹੁਣ ਇਹਨਾਂ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਪਤਾ ਹੀ ਨਹੀਂ ਆ ਤਾਂ ਹੱਸਣਗੇ ਫਿਰ ਤੁਸੀਂ ਦੱਸੋ ਨਾ ਉੱਥੇ ਕਿਵੇਂ ਪੜਾਉਂਦੇ ਆ ਉੱਥੇ ਸਟੂਡੈਂਟਸ ਜਾਂ ਤਾਂ ਹੋਸਟਲ ਚ ਰਹਿੰਦੇ ਆ ਜਾਂ ਅਪਾਰਟਮੈਂਟ ਚ ਰਹਿੰਦੇ ਆ ਤੇ ਨਾਲੇ ਟੀਚਰਸ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹ ਘਰੇ ਆਉਂਦੇ ਆ ਕਮਰਿਆਂ ਚ ਬਹਿ ਕੇ ਪੜਾਉਣ ਲਈ ਕਿਵੇਂ ਛੱਡੀ ਜਾਂਦਾ ਯਾਰ ਬ੍ਰਦਰ ਤੁਸੀਂ ਕਿਤੇ 50 ਸਾਲ ਸਾਡੇ ਤੋਂ ਪਿੱਛੇ ਹੋ ਅੱਛਾ ਤੁਸੀਂ ਵੀ ਆਕਸਫੋਰਡ ਚ ਪੜ੍ਹਦੇ ਹੋ ਨਾ ਕਿਤੇ ਮੈਂ ਯੂਨੀਵਰਸਿਟੀ ਦਾ ਡ੍ਰੌਪ ਆਊਟ ਹਾਂ ਕਿੱਦਾਂ ਪੜੋ ਵੀ ਤਾਂ ਕਮਾਓ ਵੀ ਕਿਤੇ ਸਟਿਲ ਡਿਫਿਕਲਟ ਹੈ ਨਾ ਮੇਰੇ ਡੈਡ ਨੇ ਕਿਤੇ ਸਪੋਰਟ ਹੀ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਮੈਨੂੰ ਤੁਹਾਡੀ ਗੱਲ ਦਾ ਸਾਰ ਤੱਤ ਇਹ ਹੈ ਕਿ ਨਿੱਜੀ ਰਿਸ਼ਤਿਆਂ ਦੇ ਸੰਦਰਭ ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਵਿਦਿਆ ਸੰਪੂਰਨ ਤੌਰ ਤੇ ਹਾਸਿਲ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕੇ ਮੈਂ ਜਿੱਦਾਂ ਗੱਲ ਤੁਹਾਡੀ ਸਮਝਿਆ ਤਾਂ ਹੈ ਨਹੀਂ ਪਰ ਜਿੱਦਾਂ ਤੁਹਾਡੇ ਫੇਸ ਐਕਸਪ੍ਰੈਸ਼ਨ ਤੋਂ ਮੈਂ ਅੰਦਾਜ਼ਾ ਲਾਇਆ ਆ ਤੁਸੀਂ ਕਿੱਦਾਂ ਮੇਰੀ ਪੜ੍ਹਾਈ ਬਾਰੇ ਗੱਲ ਕਰਦੇ ਆ ਇਹਦੀਆਂ ਅੱਧੀਆਂ ਗੱਲਾਂ ਤਾਂ ਸਾਨੂੰ ਨਹੀਂ ਸਮਝ ਆਉਂਦੀਆਂ ਕੁਲਵੰਤ ਇੱਥੇ ਘੁੰਮਣ ਲਈ ਆਏ ਨੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਬੋਰ ਨਾ ਕਰ ਪਲੀਜ਼ ਓ ਨੋ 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 ਅਸੀਂ ਬੋਰ ਨਹੀਂ ਹੋ ਰਹੇ ਵੀ ਓਕੇ ਓ ਵੀਰੇ ਸਾਡੀ ਕਲਾਸ 1 ਡੇ ਟ੍ਰਿਪ ਤੇ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਤੁਸੀਂ ਵੀ ਸਾਡੇ ਨਾਲ ਚੱਲੋ ਨਾ ਕਿਉਂ ਆਈ ਡੋਨਟ ਮਾਈਂਡ ਬਟ ਨੋ ਇਫ ਨੋ ਬਟ ਓਨਲੀ ਹਾਂ ਕਰਦੇ ਫਟਾਫਟ ਤੁਸੀਂ ਕਿਤੇ ਸਮਝਿਆ ਮੈਂ ਸਨੀ ਦਿਓਲ ਦਾ ਡਾਇਲੋਗ ਬੋਲ ਲੈਣਾ ਹੀ ਆ ਜਿੱਦਾਂ ਮੈਂ ਉਹਦਾ ਜੋਕ ਮਾਰੀ ਆ ਆਈ ਐਮ ਅ ਫਨੀ ਗਾਇ ਬਿਊਟੀਫੁਲ ਆ हां सोना है पर बाहर दी बराबरी ता नहीं कर सकदा ना क्यों नहीं कर सकदा ओ गल अड्डे के इत्ते लोकी मेंटेन नहीं कर सकदे आ जिथे वेखो गंद पा देंदे आ चलो थोड़ी गल मानदे आ बाहर बहुत अच्छा है पर मेनू लगदा उत्थे कुड़िया दी घाट है ताही ता इत्थे लभण आउंदे ने मैं थोड़ी गल दा जवाब दे सकदा पर फिर तुसीं बुरा मन्ना जोगे ते मैं थोनू नाराज नहीं करना मंगता अच्छा दिलजीत सिंह जी तुसीं पंजाब दे किस इतिहास ते परंपरा बारे जानना चाहुंदे हो किदा कोई भी सुनाला किदा आई डोंट माइंड सारी हिस्ट्री तो सेम ही हुंदी है पर मैं तुहाडे कथन नाल बिल्कुल सहमति प्रकट नहीं करदी तुसीं दसो ਪੰਜਾਬ ਦੇ ਕਿਸ ਇਤਿਹਾਸ ਵਿੱਚ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਲਚਸਪੀ ਹੈ ਕੋਈ ਵੀ ਗੱਲ ਛੇੜ ਲੈ ਬਸ ਕਿਤੇ ਛੋਟੀ ਹੋਵੇ ਹੈ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਮਹਾਰਾਜਾ ਰਣਜੀਤ ਸਿੰਘ ਬਾਰੇ ਦੱਸਦੀ ਹਾਂ ਮਹਾਰਾਜਾ ਰਣਜੀਤ ਸਿੰਘ ਸ਼ੇਰੇ ਪੰਜਾਬ ਦਾ ਵਕਤ ਮੈਨੂੰ ਬਹੁਤ ਪ੍ਰਭਾਵਿਤ ਕਰਦਾ ਹੈ ਉਸ ਵਕਤ ਦੇ ਕੁਝ ਛੂਏ ਅਣਛੂਏ ਪਹਿਲੂਆਂ ਨੂੰ ਮੈਂ ਆਪਣੀ ਕਲਮ ਰਾਹੀਂ ਪੰਜਾਬ ਦੇ ਜਨ ਸਧਾਰਨ ਕੋਲ ਲੈ ਕੇ ਜਾਣ ਦੀ ਇੱਛੁਕ ਹਾਂ ਮੌਜੂਦਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਸੰਦਰਭ ਚ ਜੇ ਮਹਾਰਾਜਾ ਰਣਜੀਤ ਸਿੰਘ ਦੀਆਂ ਸੂਖਮ ਨੀਤੀਆਂ ਦਾ ਮੁਲਾਂਕਣ ਕੀਤਾ ਜਾਵੇ ਤਾਂ ਸਿਰਫ ਇਹੀ ਗੱਲ ਸਾਹਮਣੇ ਆਉਂਦੀ ਹੈ ਕਿ ਅੱਜ ਦੇ ਰਾਜਨੇਤਾ ਲੋਕਾਂ ਦੀਆਂ ਲੋੜਾਂ ਤੇ ਔਕੜਾਂ ਤੋਂ ਰੱਤੀ ਭਰ ਵੀ ਵਾਕਫ ਨਹੀਂ ਅਕੀ ਦਾ ਪੰਜਾਬੀ ਕਿਹੜੀ ਬੋਲਦੀ ਹੈ ਤੂੰ ਆਪ ਬਣਾਈ ਆ ਕਿ ਤੂੰ ਸਿੱਖੀ ਆ ਇਹ ਸਾਡੀ ਮਾਂ ਬੋਲੀ ਦਾ ਸ਼ੁੱਧ ਉਚਾਰਨ ਹੈ ਜਿਹਨੂੰ ਅਸੀਂ ਲੋਕ ਭੁੱਲਦੇ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ ਓਕੇ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਹੈ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਮੇਰੀ ਵਾਰਤਾਲਾਪ ਪਸੰਦ ਨਹੀਂ ਆ ਰਹੀ ਸ਼੍ਰੀਮਾਨ ਜੀ ਨਹੀਂ ਮੈਂ ਕੀ ਤਾਂ ਤੁਹਾਡੀ ਗੱਲ ਧਿਆਨ ਨਾਲ ਸੁਣ ਰਿਹਾ ਹਾਂ ਸ਼੍ਰੀਮਤੀ ਜੀ ਮੈਂ ਸ਼੍ਰੀਮਤੀ ਨਹੀਂ ਸ਼੍ਰੀਮਤੀ ਸ਼ਾਦੀਸ਼ੁਦਾ ਔਰਤ ਨੂੰ ਕਿਹਾ ਜਾਂਦਾ ਕਿਤੇ ਮੈਂ ਵੀ ਤਾਂ ਫਿਰ ਕਮਾਰਾ ਹੀ ਆ ਕਿਤੇ ਮੈਨੂੰ ਕਿਤੇ ਸ਼੍ਰੀਮਾਨ ਕਹਿੰਨੀ ਆ ਠੀਕ ਹੈ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਸ਼੍ਰੀਮਾਨ ਤੇ ਸ਼੍ਰੀਮਤੀ ਵਿੱਚ ਅੰਤਰ ਸਮਝਾਉਣੀ ਆ ਇਹ ਸ਼ਾਟ ਫੀਲ ਸਮਝ ਲਾਂਗੇ ਕਿਦਾਂ ਹੁਣ ਤਾਂ ਮੈਂ ਕਿੰਨਾ ਪਫਾਨ ਕਰਦੀ ਆ ਤੁਸੀਂ ਕਿਸ ਫਨ ਦੀ ਗੱਲ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਮੇਰਾ ਮਤਲਬ ਜਿੱਦੇ ਸਾਰੇ ਫਨ ਕਰਦੇ ਆ ਅਸੀਂ ਇੱਥੇ ਹਿਸਟਰੀ ਦੇ ਫਾਹੇ ਲੱਗੇ ਆ ਬਸ ਕਰਦੇ ਆ ਇੱਕ ਤੇਰੀ ਸਮਝ ਨਹੀਂ ਖਰੇ ਭੋਲੀ ਆ ਖਰੇ ਚਲਾਕ ਆ ਚਲੋ ਸਾਰੇ ਆਪਣੀ ਆਪਣੀ ਬੱਚੀਆਂ ਲੈ ਲਓ ਲਓ ਜੀ ਤੁਸੀਂ ਵੀ ਲਓ ਥੈਂਕ ਯੂ ਦੇਖੋ ਜੀ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਪਰਚੀਆਂ ਮਿਲ ਗਈਆਂ ਹੁਣ ਸਾਰੇ ਆਪਣੀਆਂ ਪਰਚੀਆਂ ਖੋਲੋ ਹੁਣ ਜਿਸ ਦੀ ਪਰਚੀ ਉੱਤੇ ਕ੍ਰਾਸ ਹੈ ਅਸੀਂ ਜੋ ਕਹਾਂਗੇ ਉਹਨੂੰ ਕਰਨਾ ਪਊਗਾ ਓਕੇ ਨਾ ਹੋ ਇਸ ਦਾ ਲੱਕੀ ਵਨ ਓ ਓ ਗੋਡ ਮੁਬਾਰਕਾ ਜੀ ਮੁਬਾਰਕਾ
अच्छा तुसी ऐ करो एक गाना सुना दो। एक कुड़ी उत्ते यारो आया मेरा दिल, आया मेरा दिल पर दसना निना। एक कुड़ी उत्ते यारो आया मेरा दिल, आया मेरा दिल पर दसना निना। एक कुड़ी उत्ते यारो आया मेरा दिल पर दसना निना। जीते चोर नैना ने चुराया मेरा दिल, चुराया मेरा दिल। जीते चोर नैना ने चुराया मेरा दिल पर दसना निना। एक कुड़ी उत्ते यारो आया मेरा दिल पर दसना निना। कालियां भी वेखियां कुड़ियां, कुड़ियां बलौरी अखां वालियां भी वेखियां। गोरियां भी वेखियां ते कालियां भी वेखियां, कुड़ियां बलौरी अखां वालियां भी वेखियां। अज मैथों गया ना बचाया मेरा दिल, बचाया मेरा दिल। अज मैथों गया ना बचाया मेरा दिल पर दसना निना। एक कुड़ी उत्ते यारो आया मेरा दिल पर दसना निना। हर सोनी कुड़ी ते नार दिंदे वार ने इक इक, हाय वे इक इक कुड़ी दे अनेक दावेदार ने। हर सोनी कुड़ी ते नार दिंदे वार ने इक इक कुड़ी दे अनेक दावेदार ने। तारा पीछे नाल लिखवाई फिर दे, लिखवाई फिर दे। जट्टी गुजी रहे ना हजारा चों यो भी कुड़ी, ओ भी कुड़ी वखरी है सब मुटियारा चों। जीवे हीर जट्टी गुजी रहे ना हजारा चों, ओ भी कुड़ी वखरी है सब मुटियारा चों। जिन्ने यारा चक्करा च पाया मेरा दिल, पाया मेरा दिल। जिन्ने यार चक्करा च पाया मेरा दिल पर दसना निना। एक कुड़ी उत्ते यारो आया मेरा दिल पर दसना निना। दीजे बड़ी की सोचता है कि ते मैं सोचता है केड़े टूर असी काट के आई है ना, इन्हें कोई ना कोई हिस्ट्री क्रिएट करनी करनी है। मैंने तो लगता है तेनू हिस्ट्री वाली ने एडमिशन देती है। यू किडिंग। पर तेना दिल की गल करदा हां मैं, कि मेरा दिल करता है हिस्ट्री वाली को एडमिशन फॉर्म पढ़न का। पर एक गल तू मानता ही तेरा तो किदा समथिंग समथिंग होया यार। ओ ये नॉनसेंस, मैंने तो लगता मेरी रैगिंग ही हो जाती सी उत्थे। नो बडी, यू सीरियस, आई नो दैट। या एक गल दसा, रीत बड़ी स्ट्रेट फॉरवर्ड है, जो दिल च आंदा कह देंदी है, नाले सोनी बहुत है। भाई यू नो कलवंत दी किते एक प्रॉब्लम है, ओ गल्लां च भी हिस्ट्री दा लेक्चर करी जान करदी है, किदा मैं कोई भी गल करदा हां ना कमा के फिर उत्थे ले आंदी है। अखा ब्यूटीफुल
ते ना भी किन्ना सोना है ना रीत काला के ओनु पांडा कि ते मैं सोचदा या कुलवंत दी प्रेस काटदा या कौन कुलवंत ये मैन हल के लिए मेनू लगता पीती का बापू भी ट्रैक्टर थले देखे मारिया होना इनू तो कि लंडन छाड़ दे ना ट्रैक्टर से कि मर्सिडिया साइड नू लवा दे देखो देखो ओ डीजे भाई लै ओ ठीक हो गए भाई थोड़ी फिल्म बनूगी फिल्म ताया समार के आए आए करके बैठ भाई किधरो मिस्टर कौजी जी तू इत्थे की कर दई भाई कदे कदे आ जा इत्थे सीप लाउण एक मिनट खड़ जाओ थोड़ी पहला इंट्रोडक्शन करा दा फिर कहोगे मिलाया ही नहीं ए है डीजे भाई इंग्लैंड तो मेरा पक्का बेस्ट फ्रेंड बाला मोह करदा मेरा मेनू कहा तेन लंडन नू नाल लेके जाना मैं क्या ले जा भाई साडा की है चल भाई जी ओदा तो साउथ हाल च की तो पंजाबी बहुत है पर किदा इहदे अर्गियां दी घाट आ उथे फिर तो साडा जाना बनदा है भाई किदा चुप कर जा तू मैं किदा इन्हां नाल गल्लां करनियां मांगदा हां कर ला नाले साथ च गल्लां ही हुंदियां ने थैंक यू वेरी मच किदा अंकल जी मैं ना थोड़ी फिल्म बनाउण लग्गिया हां किदा तुसीं कैमरे च देख के गल करनी आ ओके ले पुछ की पुछ रहा मेनू पूरा हिसाब है दैट्स ग्रेट अंकल किधर तेरा ना की या पहला दस दी मेरा ना है जी एनू कड़ा खाना कहंदे ने ढाई किलो छक जांदा कल्ला ही किधर अंकल हुण ढाई किलो कड़ा खाना है ना ते मेनू दसना मैं तेरी कड़ा खांदे दी फिल्म बनाउणी आ अंकल जिद्दा तू जमया कद सीगा जदों ए जमया सी लंबड़ा दे काने दी जन चढ़ी सी भी बाकी दा तू ला ले कहंदे नेरियां रातां सी ताही ता पिंड च नेर वापरिया किते सारे जिम कैरी आए थे अंकल तुसी काम की करदे आ काम ता सुख नाल कदे निबड़े ही नहीं तड़के आ जाईदा आथड़ हो जांदा तेरे सामने पिछले 20 वरिया तो ऐ चली जांदा बहुत हो गया बीच एटा हुण मेनू टाइम दियो भाई जी मेरे कन्नी करो कैमरा मैं लो नसीब सासरी काल इंग्लैंड मैं खोजी बोलदा पिंड ते डाकखाना फरमाही मैं बहुत छेती इंग्लैंड आना मंगदा मेनू बस एक घंटे लई सद लो मुड़के मैं जाना ते मेरा कम मैं ना मुड़िया फेरे कौजी किदा तू कुछ होर कहना या जेड़ा कुछ ओ भी कहला किदा फायदा तो है नहीं कोई अब बैटरी तो कद ही मुक्की है मैं तो उदा ही कमा नहीं हां भाई तू भी इधर के सीप लानी सीख गया है वाह भाई वाह तो दीपी का ब्याह तन दिया तेन लख लख बधाई पुत्र पर सब कुछ इन छेती हो गया मेनु तो समझ नहीं आ रहा संजोग जोरावर होंगे बापू जी रिश्ता चंगा सी अपनी दीपी ने भी हां करती पर बुआ जी दीपी तो अजे पढ़ती है ओदी स्टडी नहीं खराब होनी ओ ना पुत्र ओ भी उन्होंने कहता के दीपी अपनी पढ़ाई नालो नाल कर सकती है मिठाई शुगर फ्री कुछ नहीं मिलना तेन इतना मैं देखे पिंड
ਇੱਥੇ ਤਾਂ ਜਲੇਬੀਆਂ ਤੇ ਵੀ ਖੰਡ ਪਾ ਕੇ ਖਾਂਦੇ ਆ। ਖਾ ਲੈ ਰੁਪੀ ਦਾ ਵਿਆਹ ਫਿਕਸ ਹੋ ਗਿਆ, ਆਪਾਂ ਫਨ ਕਰਨਾ ਹੈ। ਓ ਦੈਟਸ ਗ੍ਰੇਟ ਪੂਆ, ਫਿਰ ਤਾਂ ਬਹੁਤ ਖੁਸ਼ੀ ਦੀ ਗੱਲ ਆ। ਮੈਂ ਕਿਤੇ ਬਹੁਤ ਐਕਸਾਈਟਿਡ ਆ, ਕਿਤੇ ਫੋਰ ਦਾ ਫਸਟ ਟਾਈਮ ਮੈਂ ਪੰਜਾਬ ਦਾ ਮੈਰਿਜ ਦੇਖਣਾ ਆ। ਤੈਨੂੰ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਵਧਾਈਆਂ। ਵੇ ਵਧਾਈਆਂ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ, ਵਧਾਈਆਂ। ਸੇਮ ਹੀ ਆ। ਮੈਂ ਤਾਂ ਭਾਈ ਵਧਾਈਆਂ ਦੁੱਗਣੀਆਂ ਕਰਨ ਆਈਆਂ। ਆਈ ਡੋਨਟ ਮਾਈਂਡ, ਗੋ ਅਹੈਡ ਬਾਸ। ਤੂੰ ਜਿਹਦੇ ਤੇ ਵੀ ਉਂਗਲੀ ਰੱਖੇਗਾ ਨਾ, ਉਹੀ ਲਿਆ ਦੂੰਗੀ। ਭੂਆ ਜੀ, ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਤਾਂ ਹੈ, ਜਦੋਂ ਮੈਨੂੰ ਕੋਈ ਕੁੜੀ ਪਸੰਦ ਆਊਗੀ ਮੈਂ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਣਾ ਹੈ। ਓਹੋ, ਤੂੰ ਵਿਚੋਲਪਣਾ ਛੱਡ ਤੇ ਜਾ ਕੇ ਵਿਆਹ ਦੀਆਂ ਤਿਆਰੀਆਂ ਕਰ, ਅਸੀਂ ਆ ਰਹੇ ਹਾਂ ਨਾਨਕਾ ਮੇਲ ਲੈ ਕੇ। ਨਾਨਕਾ ਮੇਲ ਇਹ ਕਿੱਦਾਂ ਟ੍ਰੇਨ ਹੈ ਕੋਈ ਪੰਜਾਬ ਦੀ? ਕਾਫੀ ਫਾਸਟ ਚੱਲਦੀ ਹੋਣੀ ਹੈ ਨਾਨਕਾ ਮੇਲ। ਲਾਤੀ ਸੀ ਉਹ ਮਾਲਕੋ, ਦਾਦਾ ਜੀ ਹੈ ਦੀਪੀ ਦੇ, ਨਾਨਾ ਜੀ ਤੇ ਆਪਾਂ ਸਾਰਿਆਂ ਮੇਲ। ਨਾਨੇ ਕਾ ਮੇਲ ਹੋ ਗਿਆ ਨਾ ਨਾਨਕਾ ਮੇਲ। ਕਿੱਦਾਂ ਤਾਂ ਫੀ ਮਿਲਿਆ, ਕਿੱਦਾਂ ਮੇਲ ਹੋ ਗਈ? ਲੈ ਕਰ ਲੈ ਕਰ ਲੈ, ਉਹ ਹਾਸੇ ਦੀ ਗੱਲ ਤਾਂ ਹੈ ਨਹੀਂ ਇਹ ਚ। ਦੇਖਤਾ ਕਿਹੋ ਜੀ ਲੱਗੀ ਹੈ। ਬਹੁਤ ਲੈ ਵੀ ਦੀਪੀ, ਤੇਰਾ ਭਰਾ ਤਾਂ ਆ ਗਿਆ। ਕੁੜੀਓ ਇਹ ਮੇਰਾ ਭਤੀਜਾ ਰੂਪ ਹੈ, ਸੁਖਨਾ ਲੰਦਨੋਂ ਆਇਆ। ਬਈ 100 ਹੱਥ ਰਸਾ ਸਿਰੇ ਤੇ ਗੰਢ, ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਾ ਨੱਚੀ ਨਾ ਮੈਂ ਤਾਂ ਉਹਦੇ ਨਾਲ ਬੋਲਣਾ ਨਹੀਂ। ਲੈ ਬੈਠ ਪੁੱਤਰ, ਮੈਨੂੰ ਤਾਂ 50 ਕੰਮ ਨੇ। ਨੀ ਕੁੜੀਓ ਇਧਰ ਆ। ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ। ਦੇਖ ਮਹਿੰਦੀ ਸੋਹਣੀ ਆ। ਤੁਹਾਨੂੰ ਮਹਿੰਦੀ ਬਾਰੇ ਪਤਾ ਹੈ? ਮੈਂ ਯੂਕੇ ਤੋਂ ਆਇਆ, ਜੁਪੀਟਰ ਤੋਂ ਤਾਂ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਓਹੋ, ਯੂਕੇ ਵਾਲਿਆਂ ਨੂੰ ਗੱਲਾਂ ਵੀ ਆਉਂਦੀਆਂ ਨੇ। ਅੱਛਾ ਮੈਨੂੰ ਇੱਕ ਗੱਲ ਦੱਸੋ, ਇਹਦਾ ਤਾਂ ਵਿਆਹ ਆ, ਇਹਨੇ ਮਹਿੰਦੀ ਲਾਈ ਆ, ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਮਹਿੰਦੀ ਲਾਉਣ ਦੀ ਕੀ ਲੋੜ ਪਈ ਆ? ਸਾਡੀ ਸਹੇਲੀ ਦਾ ਵਿਆਹ ਹੈ, ਸਾਨੂੰ ਖੁਸ਼ੀ ਹੈ, ਇਸ ਲਈ ਲਾਈ ਹੈ। ਓਕੇ, ਮੈਂ ਸੋਚਿਆ ਤੁਸੀਂ ਇਸ ਕਰਕੇ ਲਾਈ ਹੈ ਕਿ ਤੁਹਾਡੇ ਵੀ ਵਿਆਹ ਛੇਤੀ ਹੋ ਜਾਣ। ਵੈਸੇ ਵੀ ਤੁਹਾਡੀ ਨੌਲੇਜ ਲਈ ਦੱਸ ਦਵਾਂ ਕਿ ਮੁੰਡਿਆਂ ਦੀਆਂ ਲਾਈਨਾਂ ਲੱਗੀਆਂ ਹੋਈਆਂ ਨੇ ਪੰਜਾਬ 'ਚ, ਤੇ ਜਿਸ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਕੁੜੀਆਂ ਦੀ ਗਿਣਤੀ ਘੱਟ ਰਹੀ ਹੈ ਨਾ, ਆਉਣ ਵਾਲੇ ਵਕਤ 'ਚ ਮੁੰਡੇ ਪਿੱਛੇ ਪਿੱਛੇ ਫਿਰਨਗੇ ਕੁੜੀਆਂ ਦੇ। ਮੁੰਡੇ ਤਾਂ ਹੁਣ ਵੀ ਪਿੱਛੇ ਪਿੱਛੇ ਫਿਰਦੇ ਆ ਲੱਭਦੇ। ਜਿੱਥੋਂ ਆਏ ਹੋ ਉੱਥੇ ਜਾ ਕੇ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਲੱਭਦੇ? ਕਿਉਂ ਇੱਥੇ ਕਿਉਂ ਨਹੀਂ? ਇੱਥੇ ਤੁਹਾਡੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਬਣਨੀ। ਤੁਸੀਂ ਕਿੱਦਾਂ ਕਹਿ ਸਕਦੇ ਆ? ਹਾਂ, ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਆ ਨਾ ਜੋੜੀਆਂ ਤਾਂ ਰੱਬ ਬਣਾ ਕੇ ਭੇਜਦਾ ਹੈ। ਓ ਫਿਰ ਕਰੋ ਰੱਬ ਅੱਗੇ ਅਰਦਾਸ, ਕੀ ਪਤਾ ਬਣ ਜਾਏ ਜੋੜੀ। ਕੁਲਵੰਤ, ਉਹ ਤੇਰੇ ਵਾਲਾ ਆ ਗਿਆ, ਮੈਂ ਚਲਦੀ ਹਾਂ। ਹਾਈ, ਥੈਂਕ ਯੂ ਸੋ ਮੱਚ। ਕਿੱਦਾਂ ਕਿੱਦਾਂ ਆ? ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ। ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ। ਤੂੰ ਕਿੱਦਾਂ ਨਾ ਕੱਪੜਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਬਹੁਤ ਸੋਹਣੀ ਲੱਗਦੀ ਹੈ ਤੂੰ। ਤੁਹਾਡਾ ਮਤਲਬ ਹੈ ਕਿ ਮੈਂ ਇਸ ਪੋਸ਼ਾਕ ਆ ਕੇ ਖੂਬਸੂਰਤ ਲੱਗ ਰਹੀ ਹਾਂ? ਨੋ, ਆਈ ਮੀਨ ਤੁਸੀਂ ਕਿੱਦਾਂ ਚੇਂਜ ਆ, ਕਿੱਦਾਂ ਤੂੰ ਸਪੈਕਸ ਨਹੀਂ ਲਾਏ ਫਿਰ ਵੀ ਕਿਤੇ ਸੋਹਣੀ ਲੱਗਦੀ ਆ। ਹਾਂਜੀ, ਮੈਂ ਅਕਸਰ ਖੁਸ਼ੀ ਦੇ ਸਮਾਗਮ ਤੇ ਪਾਰਦਰਸ਼ੀ ਸ਼ੀਸ਼ੇ ਲਾ ਲੈਂਦੀ ਹਾਂ। ਪਰ ਕਿੱਦਾਂ ਤੂੰ ਕਿੱਦਾਂ ਵੀ ਹੁੰਦੀ ਆ ਨਾ, ਤੂੰ ਕਿਤੇ ਸੋਹਣੀ ਲੱਗਦੀ ਆ। ਕੁੱਲੀ ਕੁੱਲੀ ਸ਼੍ਰੀ ਮਾਨ ਜੀ, ਮੇਰਾ ਨਾਂ ਕੁਲਵੰਤ ਕੌਰ ਹੈ। ਯੇ ਆਈ ਨੋ ਵੈਰੀ ਵੈਲ, ਕਿਤੇ ਮੈਂ ਜਾਣਦਾ ਹਾਂ। ਠੀਕ ਹੈ, ਪਰ ਅਜੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਗੌਰਵਸ਼ਾਲੀ ਇਤਿਹਾਸ ਬਾਰੇ ਤੁਹਾਡਾ ਬਹੁਤ ਕੁਝ ਜਾਣਨਾ ਬਾਕੀ ਹੈ। ਮੈਂ ਅੱਜ ਤੁਹਾਨੂੰ ਮਹਿਮੂਦ ਗਜ਼ਨਵੀ ਦੇ ਆਖਰੀ ਹਮਲੇ ਬਾਰੇ ਦੱਸੂੰਗੀ। ਠੀਕ, ਆ ਹੱਥ ਜੋੜੇ ਤੇਰੇ ਅੱਗੇ, ਕਿਤੇ ਛੱਡ ਹੁਣ ਪੁਰਾਣੀ ਹਿਸਟਰੀ ਨੂੰ, ਕਿੱਦਾਂ ਆਪਣੀ ਆਉਣ ਵਾਲੀ ਹਿਸਟਰੀ ਦੀ ਕੋਈ ਗੱਲ ਕਰਦੇ ਆ। ਮਾਫ ਕਰਨਾ, ਆਪਣੇ ਕਿਸ ਇਤਿਹਾਸ ਦੀ ਚਰਚਾ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਤੁਸੀਂ? ਨਾਲੇ ਆਪਣੇ 'ਚ ਮੈਂ ਕਿਵੇਂ ਸ਼ਾਮਿਲ ਹੋ ਗਈ? ਉਦਾਂ ਤਾਂ ਕਿੱਦਾਂ ਤੂੰ ਬਹੁਤ ਸਿਆਣੀ ਆ, ਤੈਨੂੰ ਸਾਰਾ ਕਾਸੀ ਪਤਾ ਆ, ਪਰ ਕਿੱਦਾਂ ਕੰਮ ਦੀ ਗੱਲ ਤੇ ਆ ਕੇ ਤੂੰ ਨਲਾਇਕ ਹੋ ਜਾਨੀ ਆ। ਮੈਂ ਤੇ ਕਿੱਦਾਂ ਆਪਣੀ ਆਉਣ ਵਾਲੀ ਲਾਈਫ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦਾ ਆ। ਭਵਿੱਖ ਦੇ ਸੰਦਰਭ 'ਚ ਅਧਿਆਤਮ ਤੋਂ ਬਿਨਾਂ ਜ਼ਿੰਦਗੀ ਅਧੂਰੀ ਹੈ। ਅਧਿਆਤਮ ਦੇ ਸਿਖਰ ਤੇ ਪਹੁੰਚ ਕੇ ਹੀ ਸੰਪੂਰਨ ਮਨੁੱਖ ਦੀ ਸਿਰਜਣਾ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਹਾਂ, ਉਹ ਤਾਂ ਕਿੱਦਾਂ ਠੀਕ ਆ, ਪਰ ਕਿੱਦਾਂ ਕੋਈ ਇਹੋ ਜਿਹੀ ਗੱਲ ਵੀ ਕਰ ਲਾ ਕਿਹੜੀ ਮੇਰੇ ਸਮਝ ਆ ਜਾਵੇ? ਆਪਣੇ ਸ਼ਬਦ ਕੁਛ ਬਾਰੇ ਤਾਂ ਮੈਨੂੰ ਸੰਪੂਰਨ ਗਿਆਨ ਹੈ। ਹਾਂ, ਪਰ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਵਾਰਤਾਲਾਪ ਦਾ ਅਰਥ ਵੀ ਕੁਛ ਕੁਛ ਸਮਝ ਰਹੀ ਹਾਂ। ਜਿੱਦਾਂ ਓ ਮਾਈ ਗਾਡ, ਇਹ ਕਿਤੇ ਜਿੱਦਾਂ ਤੇ ਤਾਂ ਆ ਗਈ ਆ, ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਕਿਤੇ ਗੱਲ ਵੀ ਬਾਨੀ ਆ। ਯੂਕੇ ਤੋਂ ਸਪੈਸ਼ਲ ਵਿਆਹ ਕਰਾਉਣ ਲਈ ਆਏ ਲੱਗਦੇ ਹੋ? ਨੋ ਵੇ ਨੋ, ਪਰ ਜੇ ਕਿਸੇ ਨੇ ਦਿਲ ਚੋਰੀ ਕਰ ਲਿਆ ਫਿਰ ਹੋ ਸਕਦਾ ਆ। ਬਸ ਸੁਣੋ, ਦਿਲ ਨੂੰ ਜ਼ਰਾ ਸਾਂਭ ਕੇ ਰੱਖੋ, ਅੱਜ ਕੱਲ ਹਾਰਟ ਪੇਸ਼ੈਂਟਸ ਦੀ ਗਿਣਤੀ ਵੱਧਦੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ। ਜੇ ਡਾਕਟਰ ਚੰਗਾ ਹੋਵੇ ਨਾ ਤੇ ਪੇਸ਼ੈਂਟ ਦੀ ਲਾਈਫ ਬਣਾ ਸਕਦਾ ਹੈ। ਜਿੱਦਾਂ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਆ ਨਾ, ਨੋ ਲਾਈਫ ਵਿਦਆਊਟ ਵਾਈਫ। ਅੱਛਾ, ਯੇ ਕੁੜੀਆਂ ਵੇਖਣ ਆਏ ਨੀ ਮੁੰਡੇ ਯੂਕੇ ਦੇ, ਆਏ ਨੀ ਮੁੰਡੇ ਯੂਕੇ ਦੇ, ਵਿਆਹ ਕਰਵਾਉਣ ਨੂੰ ਆਏ ਨੀ ਮੁੰਡੇ ਯੂਕੇ ਦੇ, ਆਏ ਨੀ ਮੁੰਡੇ ਯੂਕੇ ਦੇ।
ਆਪਣਾ ਵਿਰਸਾ ਨਹੀਂ ਪਲਾਉਂਦੇ ਤਾਈਓ ਤਾਂ ਅਸੀਂ ਆ ਕਰਵਾਉਣ ਲਈ ਇੰਡੀਆ ਵਾਪਸ ਆਉਂਦੇ इंग्लैंड ते जम्मे जाए नी मुंडे यूके दे असीं जा करवाउण लई आए ਮੈਂ ਤਾਂ ਕਹਿੰਦਾ ਇੰਗਲੈਂਡ ਜਾ ਕੇ ਤਿੰਨ ਜਣੇ ਹੀ ਕੰਮ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦਈਏ ਤਿੰਨ ਜਣੇ ਕਿੱਦਾਂ ਮਤਲਬ ਦੋ ਤਾਂ ਅਸੀਂ ਤੀਜਾ ਕੌਣ ਆ ਥੋੜਾ ਛੋਟਾ ਵੀਰ ਖੋਜੀ ਮਾਈ ਗਾਡ ਇਹ ਰੂਪ ਲਿਸਨ ਮੈਨ ਕਿੱਦਾਂ ਖੋਜੀ ਸਾਡੇ ਨਾਲ ਲੰਡਨ ਜਾ ਕੇ ਬੈਂਡ ਬਣਾਉਣ
ਕਿਦਾਂ ਸੰਗਦਾ ਕਿਦਾਂ ਆ ਬਾਤਾਂ ਕੀ ਪਾਏ ਜਾਂਦੇ ਹੋ ਮੈਨੂੰ ਵੀ ਤਾਂ ਦੱਸੋ ਗੱਲ ਕੀ ਹੈ ਐਕਚੁਅਲੀ ਗੱਲ ਇਦਾਂ ਆ ਨਾ ਕਿਦਾਂ ਨਾ ਇਹਨੂੰ ਇੱਕ ਕੁੜੀ ਪਸੰਦ ਆ ਗਈ ਆ ਕੀ ਸੱਚੀ ਕਿਦਾਂ ਉਹਦੇ ਨਾਲ ਨਾ ਵਿਆਹ ਕਰਨਾ ਮੰਗਦਾ ਆ ਤੂੰ ਸੱਚ ਕਹਿੰਦਾ ਪੁੱਤ ਆਸਕਿਓ ਕੁੜੀ ਕੌਣ ਹੈ ਪੁੱਤ ਆ ਬੋਲ ਪੁੱਤਰ ਦੱਸ ਤਾਂ ਸਹੀ ਪ੍ਰੀਤ ਨਾਏ ਜੀ ਮਤਲਬ ਆਪਣੀ ਦਿੱਪੀ ਭੈਣ ਦੀ ਫਰੈਂਡ ਆ ਉਹ ਫਿਰ ਤਾਂ ਤੇਰੀ ਭੂਆ ਜਾਣਦੀ ਹੋਏਗੀ ਫੋਨ ਮਿਲਾ ਉਹਨੂੰ ਉਹ ਗੱਲ ਕਰ ਛੇਤੀ ਉਹ ਨੇਕ ਕੰਮ ਹੀ ਦੇਰ ਨਹੀਂ ਕਰੀ ਦੀ ਫਟਾਫਟ ਕਰ ਫਟਾਫਟ ਕਰ ਕੀ ਨੰਬਰ ਕੀ ਆ ਉਹ ਦੱਸ ਬਾਈ 0981904462 ਹਾਂਜੀ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਭਾਜੀ ਜਿਉਂਦਾ ਰਹਿ ਪੁੱਤ ਰੂਪ ਕੱਲ ਦੀਆਂ ਤੇਰੀਆਂ ਗੱਲਾਂ ਹੋਈ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ ਘਰ ਚ ਆ ਦਾਦਾ ਜੀ ਗੱਲ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਆ ਜੀਤ ਉਹ ਪੁੱਤਰ ਵਧਾਈਆਂ ਹੁਣ ਤੈਨੂੰ ਉਹ ਆਪਣੇ ਰੂਪ ਨੂੰ ਕੁੜੀ ਪਸੰਦ ਆ ਗਈ ਹੈ
हाँ ओ डीपी दी सहेली है ओ की ना है उदा रीत हाँ रीत ले दस कुछड़ कुड़ी शहर टंडोरा मैं रूप वास्तो कुड़ी लब ले जुतियां कसाई जानी है उन्हें तो मेरा कम ही आसान करता और पुत्र उन्हें अगे गलता तो और ले अगे की तोर नहीं है गलता तुरी तराई है आप चल लो उन्हें पर उन्होंने दसना तो चाहिए ना ओ दसना की है कल चलेंगे ते तरीक पक्की कर देंगे चंगा चंगा जिदा तेरी मर्जी है कर ओके सत श्री अकाल रूप तू खुश है ना पुत्र बहुत खुश है दादाजी थैंक यू किदा दादाजी एदे वाला तो कंजा खाटता या किदा मेरा भी कुछ सोचना पैना है पुत्र तू भी कुड़ी पसंद कर ले तेरा भी काट देंगे पर एक गल मैं जरूर कहना चाहना तू जरा ना अपना हुलिया बदल पुत्र इत्थों दे रंग विच रंग जा मेरे वर्गी पग बन बड़ा सोहना लगेगा तू एदा किदा हुण जिदा मैनू भी पता लग गया है कि इदा दाल गालनी तो है नहीं चेंज तो करना ही पैना है किदा फेर ही हिस्ट्री बननी है मेरी हुण बट लेट्स पार्टी टुडे मैन किदा साडा रूप खुश है रूप खुश है तो किदा मैं भी खुश हां मालको जे तुसी खुश हो तो मैं भी खुश हां जी चुप कर मेरे तो ज्यादा और कौन खुश हो सकता है क्यों पुत्र बराड़ साहब तुसी तो हैरान हुंदे होगे कि सवेरे सवेरे असी तवा बोलता तुहाडे घरे नहीं नहीं बापू जी एहो जिया गल्लां क्यों करदे जे तुहाडा अपना घर है सुखनाल जी आया नो बैठो बैठो मैडम भाई मैडम मेरा पुत्र बैठो भाई कोई चाह पानी लेके आओ है ते नाल नु कुछ खाण पीण नु ओ जी बैठो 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 जरा एक मिनट ओ जी खावांगे भी पीवांगे भी पहला खुशखबरी तो सुना दिए तानू क्यों बापू जी हाँ पुत्र गल है बराड़ साहब कि असी अपने रूप दा यानी मेरे पोते दा जरा इंग्लैंड तो आए थोड़ी बेटी वास्ते रिश्ता लेके आए बापू जी साडे लिए इस तो वड्डी गल की हो सकती है कि तुसी आप साडे घर चल के आए जी सानू मंजूर है जी वधाइयां जी वधाइयां मैन कांग्रेस कांग्रेस मैं क्या जी एक बार रीत तो पूछ लिए ओ ये अंकल रीत तो पूछ लो सानू कोई प्रॉब्लम नहीं है नाउ वी डोंट माइंड किदा लाइफ ता इन्होंने स्पेंड करनी है किदा वैसे भी पूछना बनता या पूछ लो कुड़ी नु किदा वैसे पूछने वाली रस्म भी पूरी कर लो पर एहो जे रिश्ते लिए पूछण दी कोई लोड़ नहीं हुंदी बेटा तू मेरे नाल अंदर चलेंगी मैं आ बेटा रीत पुत्र तेनु रिश्ता तो मंजूर है ना बापू जी तुसी बुरा ना मनायो पर मैं अजे नहीं व्याह करना पुत्र की हजे गल्ला करन दई ओ बाहरो रिश्ता आया है चंगे लोग है जवाब ते देना पैना ना पुत्र बापू जी तुसी उन्हां नू कह दो के साड़ी कुड़ी अजे वैली राजी नहीं है ओ पुत्र होण ना से बाद ब्याह करवा ले हां ता कर दे ए बाहर ले अपने आप नू समझदे की है बस जेड़ी कुड़ी उत्ते उंगली रख दे ओनू ब्याह के ले जाणगे पर मैं उन्ना कुड़ियां चो नहीं तू किहो जी गल्लां कर रही है रीत पुत्र तेनू त्रास की है हर गल दा तरीका हुंदा बापू जी पहला साडे नाल गल करके आउंदे सानू सोचण दा समां दिंदे बिना दस्से पुछे रिश्ता लेके आ गए मेरी अपनी भी तां कोई होंद है बापू जी एक कोई गल हुई कि कोई भी आवे ते अपनी मर्जी नाल ब्याह के ले जावे ज्यादा पढ़ लिख के दिमाग खराब हो गया तेरा फिर नहीं सी पढ़ाना बापू जी ते जे पढ़ाया है तो फिर साडा इन्ना तो हक बनता कि असी अपना भला पूरा आप सोच सकिए इस बार ते मैं पूछने की गलती कर चुका अगली बार नहीं पूछांगा याद रखी आओ बिराट साहब आओ मैं तुहाडे कोलों माफी मंगनी चाहना दरअसल सारा कुछ इना अचानक हो गया कि मेरी बेटी इस रिश्ते लिए तैयार नहीं पर अंकल मैं कल्ले च रीत नाल गल कर सकदे हां काका इह वलायत नहीं पंजाब आ तैनूं सारिआं दे सामणे इहो जिही गल नहीं सी करनी चाहीदी What's wrong with this? अंकल जी रीत नू मेरे बारे कोई गलत फहमी है तब इत्थे गल नहीं हो सकती जे लड़की नू रिश्ता मंजूर नहीं है ते आपां की कर सकते हैं पर दादा जी चंगा भाई सत श्री अकाल
ਰਾਂਝਾ ਜੋਗੀ ਹੋ ਗਿਆ ਕੰਨੀ ਮੁੰਦਰਾਂ ਪਾਈਆਂ ਚੌਧਰ ਛੱਡੀ ਪਿੰਡ ਦੀ ਛੱਡੀਆਂ ਪਰ ਜਾਣਾ ਸਟਾਪ ਇਟ ਮਿਸਟਰ ਕਾਜੀ ਰਾਂਝਾ ਜੋਗੀ ਹੋ ਗਿਆ ਕੰਨੀ ਮੁੰਦਰਾਂ ਆਈ ਸੈਡ ਸਟਾਪ ਇਟ ਮੈਂ ਤਾਂ ਥਾਂ ਦੀ ਬ੍ਰੇਕਾਂ ਲਾਤੀਆਂ ਮੈਂ ਕਿਤੇ ਤੇਰੇ ਗਾਉਣ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦਾ ਹਾਂ ਕਿਤੇ ਸਾਡੇ ਨਾਲ ਹੋਈ ਆ ਸਾਡੇ ਤੇ ਕਿਤੇ ਰੋਣ ਨੂੰ ਦਿਲ ਕਰਦਾ ਹੈ ਤੇਰਾ ਗਾਉਣ ਨੂੰ ਕਰਦਾ ਹੀ ਆ ਉਹ ਮੈਂ ਗਾ ਨਹੀਂ ਰਿਹਾ ਆਪਣਾ ਚਿੱਤ ਬਰਾ ਰਿਹਾ ਸਾਡਾ ਤਾਂ ਜਿਉਣਾ ਦੁੱਭਰ ਹੋਇਆ ਪਿਆ ਏਡੇ ਵੱਡੇ ਸਰਦਾਰ ਨੂੰ ਕੋਈ ਰਿਸ਼ਤੇ ਨੂੰ ਜਵਾਬ ਦੇ ਦੇ ਇਹ ਤੋਂ ਵੱਡੀ ਬੇਇੱਜ਼ਤੀ ਵਾਲੀ ਗੱਲ ਕੀ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ ਨਾ ਇਹਦੇ 'ਚ ਬੇਇੱਜ਼ਤੀ ਵਾਲੀ ਕਿਹੜੀ ਗੱਲ ਆ ਕੁੜੀ ਨੇ ਕਿੱਦਾਂ ਨੋ ਹੀ ਕੀਤੀ ਆ ਨੋ ਪ੍ਰੋਬਲਮ ਲਾਤੀ ਸੀਪ ਇੱਥੇ ਸਾਰੇ ਪੱਤੇ ਖਿੰਡੇ ਪਏ ਨੇ ਤੁਸੀਂ ਬਾਈ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਨੋ ਪ੍ਰੋਬਲਮ ਕਦੇ ਤਾਂ ਸੀਰੀਅਸ ਹੋ ਜਾਇਆ ਕਰ ਖੋਜੀ ਤੈਨੂੰ ਹਰ ਗੱਲ 'ਚ ਮਜ਼ਾਕ ਸੁੱਝਦਾ ਆ ਬਾਈ ਜੀ ਤੁਸੀਂ ਨਹੀਂ ਸਮਝਦੇ ਬਾਹਰੋਂ ਆਏ ਸਾਡੇ ਲਈ ਤਾਂ ਮਰਨ ਦੇ ਬਰਾਬਰ ਹੈ ਦਾਦਾ ਜੀ ਤਾਂ ਸੁੱਤੇ ਨਹੀਂ ਸਾਰੀ ਰਾਤ ਪਹਿਲੀ ਵਾਰੀ ਆ ਵੀ ਪਿੰਡ ਦਾ ਗੇੜਾ ਲਾਉਣ ਨਹੀਂ ਗਏ ਅੱਜ ਆਨੈਸਟਲੀ ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਇਹ ਸਮਝ ਨਹੀਂ ਆ ਰਿਹਾ ਕਿ ਰੀਤ ਦੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਕੀ ਹੈ ਉਹਨੇ ਨਾ ਕਿਉਂ ਕੀਤੀ ਐਵਰੀਥਿੰਗ ਤਾਂ ਆਲ ਰਾਈਟ ਸੀ ਬਾਈ ਜੀ ਜੇ ਗੁੱਸਾ ਮਾਇੰਡ ਨਾ ਕਰੋ ਤਾਂ ਮੈਂ ਦੱਸਾਂ ਵੀ ਉਹਨੇ ਜਵਾਬ ਕਿਉਂ ਦਿੱਤਾ ਕਿਉਂ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਜੀ ਉਹ ਬਾਹਰ ਨਹੀਂ ਜਾਣਾ ਚਾਹੁੰਦੀ ਮੈਂ ਸੋਚਿਆ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਦੱਸਣ ਲੱਗਿਆ ਆ ਕਿਉਂ ਨੀ ਜਾਣਾ ਚਾਹੁੰਦੀ ਬਾਈ ਨਿੱਤ ਤਾਂ ਅਖਬਾਰਾਂ ਚ ਵੀ ਕੁੜੀਆਂ ਨੂੰ ਤੰਗ ਬਹੁਤ ਕਰਦੇ ਬਾਹਰਲੇ ਤੇ ਕਿੱਦਾਂ ਉਹ ਪੂਆ ਤਾਂ ਕਹਿੰਦੀ ਆ ਕੁੜੀਆਂ ਬਾਹਰ ਜਾਣ ਨੂੰ ਕਿੱਦਾਂ ਮਾਰਦੀਆਂ ਆ ਤੇ ਫੇਰ ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਪੂਆ ਦਾ ਕੰਮ ਵੀ ਫਲਾ ਪਈ ਆ ਹੁਣ ਨੀ ਉਹ ਗੱਲਾਂ ਰਹੀਆਂ ਬਾਹਰ ਜਾਣ ਵਾਲੀਆਂ ਤੇ ਫਿਰ ਤੂੰ ਕਿੱਦਾਂ ਜਾਣਾ ਮੰਗਦਾ ਆ ਓਕੇ ਫਿਰ ਤੂੰ ਵੀ ਲੈ ਲੈ ਇੱਥੇ ਨਾ ਨਾ ਬਾਈ ਜੀ ਆ ਜਲੂ ਨਾ ਟਾਹੋ ਆਹ ਸੀਪ ਨਾ ਲਓ ਮੈਂ ਆਪਣੀ ਨਹੀਂ ਮੈਂ ਤਾਂ ਪੜ੍ਹੇ ਲਿਖੇ ਉਹ ਸ਼ਤਾ ਤੁਸੀਂ ਆਪਦੀਆਂ ਹੀ ਲਈ ਜਾਂਦੇ ਹੋ ਮੇਰੇ ਬਾਰੇ ਵੀ ਕੁਝ ਸੋਚੋ ਚਾਹਣ ਲਾ ਬਾਈ ਜੀ ਇੱਕ ਗੱਲ ਆਖਾਂ ਜੀ ਫਿਰ ਬਾਈ ਦੀਪੀ ਭੈਣ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰੋ ਜੀ ਰੀਤ ਉਹਦੀ ਸਹੇਲੀ ਹੈ ਉਹ ਦੱਸ ਸਕਦੀ ਹੈ ਵੀ ਚੱਕਰ ਕੀ ਹੈ ਤੁਸੀਂ ਹੁਣ ਪੁੱਛ ਰਹੇ ਹੋ ਜੇ ਕੋਈ ਗੱਲ ਸੀ ਤਾਂ ਪਹਿਲਾਂ ਦੱਸ ਦੇ ਮੈਂ ਰੀਤ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰਦੀ ਭੂਆ ਨੇ ਟਾਈਮ ਹੀ ਨਹੀਂ ਦਿੱਤਾ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਰਿਸ਼ਤਾ ਲੈ ਕੇ ਚੱਲੋ ਕੁੜੀ ਦੇ ਘਰੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹੜਾ ਨਾ ਕਰਨੀ ਹੈ ਪਰ ਆਈ ਵਾਂਟ ਟੂ ਨੋ ਰੀਤ ਨੇ ਨਾ ਕਿਉਂ ਕੀਤੀ ਮੈਨੂੰ ਫੋਨ ਆਇਆ ਸੀ ਰੀਤਾ ਗੱਲ ਕੋਈ ਵੱਡੀ ਨਹੀਂ ਪਰ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਤੁਸੀਂ ਅਪਰੋਚ ਕੀਤਾ ਰਿਸ਼ਤੇ ਲਈ ਉਹਨੂੰ ਇਹ ਚੰਗਾ ਨਹੀਂ ਲੱਗਿਆ ਉਹ ਅੱਜ ਦੇ ਜ਼ਮਾਨੇ ਦੀ ਪੜ੍ਹੀ ਲਿਖੀ ਕੁੜੀ ਹੈ ਆਪਣੀ ਸੈਲਫ ਰਿਸਪੈਕਟ ਮੰਗਦੀ ਹੈ ਰੂਪ ਤੁਸੀਂ ਉਹਨੂੰ ਭੁੱਲੀ ਜਾਓ ਤਾਂ ਚੰਗਾ ਹੈ ਕੀ ਤੂੰ ਗੱਲ ਕੀ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਟ੍ਰਾਈ ਐਂਡ ਅੰਡਰਸਟੈਂਡ ਮੈਂ ਪਿਆਰ ਕੀਤਾ ਹੈ ਉਸਨੂੰ ਜੇ ਉਹਨੂੰ ਮੇਰੇ ਨਾਲ ਕੋਈ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੈ ਤੇ ਮੈਂ ਉਹਦੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ ਹਾਂ ਤੁਸੀਂ ਵੀ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਬਦਲਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰੋ ਤੁਹਾਡੀ ਬੋਲਚਾਲ ਪਹਿਰਾਵਾ ਉਹਨੂੰ ਥੋੜਾ ਓਪਰਾ ਜਿਹਾ ਲੱਗਦਾ ਹੈ ਤੇ ਤੁਸੀਂ ਕੁੜੀ ਨੂੰ ਸਿੱਧਾ ਹੀ ਕਹੀ ਜਾਂਦੇ ਹੋ ਕਿ ਇਹਨਾਂ ਕੁੜੀਆਂ ਦਾ ਕੀ ਹੈ ਬਾਹਰ ਜਾਣ ਲਈ ਤਾਂ ਕੰਬਲੀਆਂ ਨੇ ਜਿੱਤੇ ਮਰਜ਼ੀ ਉਂਗਲੀ ਧਰ ਦਿਓ ਇਹ ਤਾਂ ਕੋਈ ਤਰੀਕਾ ਨਾ ਹੋਇਆ ਕੁੜੀਆਂ ਨੂੰ ਟ੍ਰੀਟ ਕਰਨ ਦਾ ਜੇ ਮੈਂ ਰੀਤ ਦੀ ਜਗ੍ਹਾ ਹੁੰਦੀ ਤਾਂ ਸ਼ਾਇਦ ਇਹੋ ਕਰਦੀ ਪਰ ਇਹ ਚ ਮੇਰੀ ਕੀ ਫਾਲਟ ਆ ਇਹ ਤਾਂ ਭੂਆ ਨੇ ਕਿਹਾ ਸੀ ਰਾਈਟ ਕਿਸੇ ਨੇ ਵੀ ਕਿਹਾ ਹੋਵੇ ਪਰ ਹੈ ਤਾਂ ਗਲਤ ਨਾ ਆਈ ਅੰਡਰਸਟੈਂਡ ਉਹਨੂੰ ਜ਼ਰੂਰ ਬੁਰਾ ਲੱਗਿਆ ਹੋਵੇਗਾ ਪਰ ਮੈਂ ਉਹਦੇ ਨਾਲ ਇੱਕ ਵਾਰੀ ਗੱਲ ਕਰਨਾ ਮੰਗਦਾ ਹਾਂ ਇਹ ਸੌਖਾ ਨਹੀਂ ਪਲੀਜ਼ ਦੀਪੀ ਚਾਹੇ ਉਹ ਮੇਰੇ ਨਾਲ ਵਿਆਹ ਨਾ ਕਰਾਵੇ ਪਰ ਮੈਂ ਇੱਕ ਵਾਰੀ ਉਹਨੂੰ ਜ਼ਰੂਰ ਮਿਲਣਾ ਮੰਗਦਾ ਦੀਪੀ ਨੇ ਤੈਨੂੰ ਇੱਕ ਵਾਰੀ ਮਿਲਣ ਲਈ ਕਿਹਾ ਸੀ ਸੋ ਮਿਲ ਲਿਆ ਮੈਂ ਕੋਈ ਹੋਰ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਨੀ ਤੇਰੇ ਨਾਲ ਭੂਆ ਜੀ ਨੇ ਜੋ ਕੁਝ ਵੀ ਕਿਹਾ ਉਹਦੇ ਲਈ ਮੈਂ ਸੌਰੀ ਉਹ ਚ ਮੈਂ ਕਿੱਥੇ ਗਲਤ ਸੀ ਆਪਾਂ ਨਵੇਂ ਸਿਰੇ ਤੋਂ ਸ਼ੁਰੂਆਤ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ ਤੂੰ ਆਪਣਾ ਵਕਤ ਬਰਬਾਦ ਕਰ ਰਿਹਾ ਉਂਝ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਕੁੜੀਆਂ ਦੀ ਕੀ ਘਾਟ ਹੈ ਜਿਸ ਕੁੜੀ ਉੱਤੇ ਹੱਥ ਰੱਖੋਗੇ ਉਹ ਕੁੜੀ ਤੁਹਾਡੇ ਮਗਰ ਮਗਰ ਵਿਆਹ ਕਰਾਉਣ ਲਈ ਭੱਜੀ ਆਏਗੀ ਹੁਣ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਕਿਵੇਂ ਦੱਸਾਂ ਮੈਨੂੰ ਹੋਰ ਕੋਈ ਕੁੜੀ ਨਹੀਂ ਰੀਤ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਰੀਤ ਨੂੰ ਸਾਰੀ ਉਮਰ ਲਈ ਇੱਕ ਸਾਥੀ ਚਾਹੀਦਾ ਕੋਈ ਵਪਾਰੀ ਨਹੀਂ ਮੈਂ ਵਪਾਰੀ ਨਹੀਂ ਹਾਂ ਮੈਂ ਸਿਰਫ ਤੈਨੂੰ ਪਿਆਰ ਕੀਤਾ ਹੈ ਪਿਆਰ ਕੋਈ ਮਜ਼ਾਕ ਨਹੀਂ ਹੈ ਰੂਪ ਤੈਨੂੰ ਪਿਆਰ ਦਾ ਮਤਲਬ ਵੀ ਪਤਾ ਪਿਆਰ ਦੇ ਅਰਥ ਹੀਰ ਰਾਂਝੇ ਦੀ ਕਹਾਣੀ ਬਿਆਨ ਕਰਦੇ ਆ ਰੂਪ ਸੱਸੀ ਪੁੰਨੂ ਦੇਸ਼ਕ ਦੀ ਬਾਤ ਪਾਉਂਦੇ ਨੇ ਮੈਂ ਫਰਾਦ ਬਣ ਕੇ ਸ਼੍ਰੀ ਦਾ ਦਿਲ ਜਿੱਤਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਾਂਗਾ ਇਹ ਨਾਮੁਮਕਿਨ ਹੈ ਮੁਹੱਬਤ ਦੀ ਕਿਤਾਬ 'ਚ
नामुमकिन शब्द कितने भी नहीं। बहुत हो गया, अगे तो मेरी राह सुनाई। मैं अज तो तेनों हर रात ते मिलांगा। मैं तेरी शक्ल भी नहीं देखना चाहती। मैं हर दिशा हर मोड़ ते तेनों दिखाई देवांगा। मैं तेरी कोई गल नहीं सुनना चाहती। मैं तेरे दिलो दिमाग दे विच मोहब्बत दा गीत बन के गूंजांगा। देखते हैं। बोल जबानो बोल तेरे लिए जान दी हाजिर मेरी, तू दिल दी कुंडी खोल तेरे लिए जान दी हाजिर मेरी, कुछ बोल जबानो बोल तेरे लिए जान दी हाजिर मेरी। नाम तेरा तू हीर ते मैं तेरा राजा, मेरे हासियां दे विच नाम तेरा। ए बारह साल तक हीरे मैं उमरां लई गुलाम तेरा, तेरे लई कन पड़वावांगा फिर जोगी बन के आवांगा, मैं हीर सलेटी को बन के बेकसई मैं मिर्जा बन के आवांगा, तू ज़ेबा बन के बेकसई मैं मिर्जा बन के आवांगा, तेनू ले जो सब दे वेख दिया तड़ी कोड़ी ते मैं आवांगा, असी प्यार जी दे नाल पाईए नी ला उमरा तीक निभाइए नी, सिर देख पुगाइए बोल तेरे लिए जान भी हाजिर मेरी, कुछ बोल जबानों बोल तेरे लिए जान भी हाजिर मेरी, कुछ बोल जबानों बोल तेरे लिए जान भी हाजिर मेरी। तेनू मैं डुब के नहीं मरन देना, ना कच्चे कड़े ते तरन देना, तेनू कह तेरा महिवाल तेरे लिए जान भी हाजिर मेरी, कुछ बोल जबानों बोल तेरे लिए जान भी हाजिर मेरी, तू दिल दी कुंडी खोल तेरे लिए जान भी हाजिर मेरी, कुछ बोल जबानों बोल रूप ना तेरे प्यार च दीवाना हो गया रीत।
हूं मैं तेरा पक्ष नहीं ले सकती। मैनू नहीं सी पता मैनू इन्ना प्यार करता, हूं तो मैं भी महसूस करती हाँ कि मैं गलती कर बैठी हाँ। अकबर जिहा बादशाह भी अपनी भुल बख्शाउण लई जोधा बाई दे पेके गया सी, ते अज दी तारीख तस्दीक करदी है कि इस जोधा नू अकबर कोल जाके अपने जज्बात दा इजहार कर लेना चाहिदा है। पता नहीं वो मेरे बारे की सोचता होएगा। वो तो दिन रात तेरे बारे सोचता है रीत, तेनू खुश रखेगा। ए यूके वाले मुंडे दिल दे माड़े नहीं, भावे इन्हां नू पंजाबी भाषा दा संपूर्ण ज्ञान नहीं। हुण जे मैं उन्हूं मिलां वी तो उहदा सामना किवें करांगी? दिल की कहिंदा? दिल तो रूप नू मिलना मांगदा है। मोहब्बत दे परिपेक्ष जज्बात दा विश्लेषण करन लग्या, किसे किस्म दा संकोच नहीं करना चाहिदा। चंगा कुलवंत कौर जी, मैं तुहाडी विचारधारा नू आधार बना के नवा अध्याय लिखण दा यतन करांगी। ए होई ना गल। तेरा इकरार मेरी झोली च इन्नी छेती पै जाएगा ये मैं नहीं सी सोचा। मैनू तो लगता सी मैनू 12 साल मज्जां चारनियां पैणगियां रांझे वांग। मैं भी तो पहला तेरे च कुछ होर ही देखती सी, मैनू नहीं सी पता तू इन्ने साफ दिल दा मालिक है। मालिक मैं कित्थे रह गया, हुण तां इस दिल ते दावेदारी तेरी है। सब कुछ एक करिश्मे वांग लगता, तू इन्नी छेती पंजाबी रंग विच रंगिया जाएगा यकीन ही नहीं होंदा। इश्क सब तो बड़ा उस्ताद है, ये जदों दिलां च वसदा है ते जिंदगियां रोशन कर देंदा है। तू सचमुच मैनू इन्ना प्यार करता है? तेरे प्यार ने तो मेरी जिंदगी का रुख बदल दिता है। मैं भी तो पहला वर्गी नहीं रही, वेखी कि जोगी ना बना दे यार। तू भी मैनू चली होने तो बचा ले। मेरा दिल शीशे वर्गा है, मैं अपना अक्स धुंधला नहीं पहन देंगी। किदे लगदा है मैं हेड तो टो तक टोटली चेंज होया हां, यू नो जस्ट बिकॉज ऑफ यू। मेरे करके? मैं कदों क्या तुहानू अपनी दस्तार ते पोशाक विच परिवर्तन करन लई? मतलब जरूरी नहीं हुंदा कि सब को उसकी दा बोल के दसया जावे, कस गल्ला की दा आप ही अंडरस्टैंड करनियां पेंदियां आ। आप प्लीज वेयर एवर यू लाइक। कुलवंत किदा मैनू तेरा चीता आउंदा रहिंदा ही आ, मैं तेनु अपनी ना लंदन लेके जाना मांगदा हां। विल यू मैरी मी? सोचदी की आ, किदे प्यार करन वाले सोचदे थोड़े हुंदे आ, सोचदा तां दिमाग हुंदा आ, दिल थोड़ा सोचदा आ। तेरा दिल की मांगदा आ? मांगदा तां तेरे जहे भोले इंसान नूं ही है, पर एदे लई तेरे माता पिता नूं सादी रिहाइश ते आके मेरे माता पिता नाल वार्तालाप करनी पैणी है। फिर तो किदा भूल जा। क्यों? किदा मॉम मेरे वोल्वरहैम्पटन रहिंदे आ, डैड मेरे बर्मिंघम रहिंदे आ, मैं किदा लंदन रहिंदा आ, सारे खिल रहे आ। जे तू चाहनी है मैं किदा दादा जी नूं भेज के सारा फिक्स करा सकदा आ। एदा मतलब तेरे माता पिता दा तलाक होया? नो, किदा छुट्टियां मनाउण नूं सेपरेट होए आ। यू नो मैं किदा 8 इयर्स तों कल्ला रहिंदा आ। पर यू नो कदों मैं तेनूं देखिया आ ना, ते मैनूं लगा आ किदा मेरा भी कोई हैगा ही आ। किन्ना खुश मिजाज है तू दिलजीत, तू अपनी सादगी नाल मेरियां भावनावां उत्ते जित हासिल कर ली। पहरावा तां तू बदल ही लिया, पर मैं बोली तेरी वाली सुनना मांगदी हां। यू सीरियस? इहदा मतलब किदा मामला फिट होया है? किन्नी जल्दी किते सारा कुछ गड हो गया है, आई जस्ट कांट बिलीव इट। इहदा मतलब किदा ਯਾਰਾਂ ਦੀ ਹੁਣ ਚੜਾਈ ਆ ਫੇ? ਚੜਾਈ ਨਹੀਂ ਚੜਾਈ, ਕਿਤੇ ਸੇਵੇਂ ਹੀ ਆ। ਆਪੇ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦੀ ਆ ਕਿਦਾਂ ਮੇਰੀ ਆਹੀ ਬੋਲੀ ਸੁਣਨਾ ਮੰਗਦੀ ਆ, ਤੇ ਨਾਲੇ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਕਿਤੇ ਟੀਚ ਕਰਦੀ ਆ। ਮੈਂ ਆਪਣੀ ਗੁਸਤਾਖੀ ਲਈ ਖੇਮਾ ਦੀ ਜਾ ਚੁੱਕਾ,
किधर मैं समझिया नहीं जिदा मैं सॉरी हां सॉरी पर केड़े संदार बची खोजी ये आजकल रूपरी किथे गायब रहंदे आ घर नजर ही नहीं आंदे दादा जी इतना तजर्बा थोड़ा उम्र दे हिसाब ना थोनू पता ही है इस उम्र च किवें सीप लगदी है यार तू बुझारता ना पाया कर साफ साफ दस चक्कर की है दादा जी रूप भाई ने ना पक्का ठान लिया भी व्याह करवाना है ता रीत नाल नहीं करवाना नहीं तुसी देख लियो ला के उठू सीप सच्ची हां ता मतलब मुंडा ता अपने प्यो ते ही गया जे जिद फड़ ली ना उन्ने तो कुड़ी नु मना गई हटू जी जी दादा जी मैं ब्याह इधर करावा जा इंग्लैंड जाके तेरे नाल ब्याह कौन कराऊ क्यों जी मैं पौड़ी ते चढ़ के बताऊ तोड़ दा मैं बंदा नहीं तेबो नाल अच्छा चंगा वेखदे आ देखदे आ देखना नहीं जी कराउना है पीजी मैं तुहाडे नाल ही गल करनी सी कर फिर संगदी क्यों है बीजी ओ जेड़े बाले रिश्ते ले मैं ना कीती सी ओ मुंडा मैनू पसंद है तुसी बापू जी नू कहो कि मेरा रिश्ता उत्थे कर देन ले आ की गल होई तू आप ही उस रिश्ते लिए ना कीती सी ना ओ तो एवें ना होगी तुसी बापू जी नाल गल करो ना तू चंगी तरह जानदी अपने बापू जी नू एक वारी ना करा के हां करानी किन्नी औखी है बीजी तुसी गल तां करके देखो ओ भाई की गलां करन दियां ने मावा धियां हैं ओ पुत तू अपनी मां दे नाल जिन्नियां गलां करनियां ना कर ले फिर तो तू अपने बापू दे घर कदी कदी आया करना ओ तुसी मेरे अल की चक्कण दियां जे ओ भाई मैं रीत दा रिश्ता पक्का करके आया किथे कीता जी किदे नाल मुंडा है मिच पढ़दा प्यो दा यूनिवर्सिटी प्रोफेसर है अपनी जमीन है जायदाद है बड़ा सुनखा मुंडा बापू जी मैनू एक बारी पुछता लेंदे एक बारी पुछ के पछता चुका दिए तेनू मैं कहता सी ना कि मैं दूसरी बार नहीं पुछना उन्होंने तेरी फोटो वेखी ते हां कहती पेपरों तो बाद मैं तेरा व्याह कर देना जी तुसी कुछ बोलो ना इनू की कहनी जो कहना मैनू कह मैं उसी जगह व्याह करानू राजी हां जिथे मैं पहला जवाब दिता सी फिर ओ गल्ला छेड़ के बह गई मेरे ना मेरी इज्जत का पूरा ध्यान है कि नहीं तेनू मैं मानती हूँ बापू जी उदो मेरे तो गलती हो गई पर मैं उदो भी अपनी जगह सही सी ते हुण भी तू उदो भी गलत सा ते अज भी गलत तू व्याह नू की गुड्डे गुड़िया का खेड़ समझदी है अज इत्थे कर दो कल उत्थे कर दो फिर कहेंगी तीसरे थां ते कर दो तेरी मत किताबा ने मार दिती है पर मेरा दिमाग जे टिकाने ते है एक गल मेरी कन खोल के सुन ले रिश्ता तो मैं तेरा पक्का कर आया पर आज तो बाद मैं तेरी कोई गल नहीं सुन रही नहीं बापू जी तुसी मेरे नाल ऐना करो प्लीज मैं कहता ना तेनो समझा ले अपनी तीनों नहीं तो मैं कोई कारा कर बैठू फिर ना कहीं दस्या नहीं सी चल चली ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੈ ਕਿ ਤੇਰੇ ਬਾਪੂ ਜੀ ਨੇ ਤੇਰੀ ਮਰਜ਼ੀ ਤੋਂ ਬਗੈਰ ਤੇਰੀ ਇੰਗੇਜਮੈਂਟ ਕਿਤੇ ਹੋਰ ਫਿਕਸ ਕਰਤੀ ਹੈ ਤੇ ਤੂੰ ਕੁਝ ਨਹੀਂ ਕਿਹਾ ਖੜੀ ਵੇਖਦੀ ਰਹੀ ਪਰ ਮੈਂ ਕਰ ਵੀ ਕੀ ਸਕਦੀ ਸੀ ਰੂ ਇਹ ਤੇਰੀ ਲਾਈਫ ਆ ਤੇਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦਾ ਸਵਾਲ ਆ ਉਹ ਕੌਣ ਹੁੰਦੇ ਨੇ ਡਿਸੀਜਨ ਲੈਣ ਵਾਲੇ ਤੇਰੀ ਮੈਰਿਜ ਦੇ ਉਹ ਕੁਝ ਵੀ ਕਰ ਸਕਦੇ ਆ ਕੁਝ ਵੀ ਕਿਵੇਂ ਕਰ ਸਕਦੇ ਆ ਚਲ ਭਾਈ ਕੰਮ ਕਰਦੇ ਆ ਆਪਾਂ ਕੋਰਟ ਮੈਰਿਜ ਕਰਾ ਲੈਂਦੇ ਆ ਦੇਖੀ ਜਾਊਗੀ ਕੀ ਹੁੰਦਾ ਚਲ ਤੇਰਾ ਪਤਾ ਨਹੀਂ ਪਰ ਮੈਨੂੰ ਜਾਨੋਂ ਮਾਰ ਦੇਣਗੇ ਵਾਟ ਐਡੇ ਜਾਲਮ ਆ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਆਪਦੀ ਬੇਟੀ ਦੀ ਖੁਸ਼ੀਆਂ ਦੀ ਕੋਈ ਪਰਵਾਹ ਨਹੀਂ ਆ ਕਿਹੋ ਜਿਹੇ ਬੰਦੇ ਆ ਇੱਥੇ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਆ ਰੂਪ ਸਾਡੇ ਲਈ ਜਾਨ ਦੇ ਵੀ ਸਕਦੇ ਨੇ ਤੇ ਸਾਡੀ ਜਾਨ ਲੈ ਵੀ ਸਕਦੇ ਨੇ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਇਦਾਂ ਛੱਡ ਕੇ ਨਹੀਂ ਜਾ ਸਕਦਾ ਮੈਂ ਮਿਲਾਂਗਾ ਤੇਰੇ ਬਾਪੂ ਜੀ ਕੋਈ ਫਾਇਦਾ ਨਹੀਂ ਰੂਪ ਸੋਚੀ ਵੀ ਨਾ ਕੁਛ ਤਾਂ ਸੋਚਣਾ ਪੈਣਾ ਹੈ ਉਹ ਮੁੰਡਾ ਕੀ ਕਰਦਾ ਜਿਹਦੇ ਨਾਲ ਤੇਰੀ ਇੰਗੇਜਮੈਂਟ ਹੋਈ ਆ ਪੜ੍ਹਦਾ ਹੈ ਤੂੰ ਮਿਲੀ ਆ ਉਹਨੂੰ ਨਹੀਂ ਨਾ ਕੀ ਹੈ ਉਹਦਾ ਚਕਚੋਤ ਚਕਚੋਤ
हैरान हाँ यार मैं, ना तू ओनू मिली है ना वो तेनू मिलिया है, मंगनी हो गई है। केड़ी सदी चे रह रहे हो तुसी? मैं मिलना है ओनू। की ना है ओदा? जगजोत। जगजोत नू सोच समझ के रूप, तू इथों दे मुंडिया नू जानदा नहीं। जानना ही तो चाहना है कि ये किहो जिहा बंदा है जिन्हें कुड़ी नू वेखे बिना फोटो नू आ करती। हेलो डैड। ओए हाँ भी आड़ी, किवें आ फिर? ठीक है डैड। फिर किवें लगी फोटो? ओ ताड़ी पसंद सिर मथेरे डैड, नाले ताड़ी पसंद माड़ी हो सकती है यार। पर डैड तुसी यहां सारा जान की करता यार। ओ जगजोत, मैं ता क्या सी बेटा के कुड़ी वाले नू हाँ कर तो पहला एक बारी तैनू जरूर पूछ लैन, पर कहंदे मैनू अपने मुंडे दी पसंद दा पता है। ओए विच कोई झूठ थोड़ा है, जे मैं सिर्फ प्यो बनया रहंदा ते शायद ना समझदा, पर असी ता आड़ी है। क्यों भाई? बिल्कुल बिल्कुल डैड। आ की तुसे आड़ी आड़ी लाई रख दियो, लोकी की कहंदे होणगे। ओ मॉम अपना चित्रा जी रखना चाहिदा, एवें लोकां दी परवाह नहीं करी दी। बिल्कुल ठीक क्या यारा। नाले मैनू खुशी है भी तेनू कुड़ी पसंद है। कुड़ी दा फादर मेरा पुराना बेली है, दसवीं तक असी कठे पढ़े है। ओ एक दिन अचानक ही मिल गया मैनू, ते सानू गल्लां गल्लां चेंज लग्या के क्यों ना इस पुरानी यारी नू रिश्तेदारी च बदल दिता जाए। बस फिर मैं करे सद लिया, तू करे है नहीं सी, ओ तेरी फोटो देख के ओके कर गया ते कुड़ी दी फोटो छड़ गया। ओ फोटो ने रिश्ता पक्का करता? इन्नू कहंदे यारी जट दी, तू तो दम उचा। डैड कुड़ी दी फोटो दे दिखाती,
कुड़ी नू मिला भी दियो यार। ओ काला ना पै आड़ी दम रख। ओ व्याह तो पहला जिन्ना एक दूजे नू समझ लिए चंगा ही आ। क्यों माम? मैं तेरे नाल सहमत हां बेटा, पहले एक दूजे नू मिल लेना चाहिदा। इहदे च गलत वी की है, नाले बाद च सानू तां ब्लेम नहीं करोगे। ओ जीओ माता श्री, मैनू डैड दे फ्रैंक हुंदा ते पता है, तुहाडे विचारां तों अज ही पता लगा। ओए तू मेरी वाइफ नू ही समझदा? नहीं डैड, पूरा संग वी कर लिया करो, कुछ भी बोलदे रहने हो। तुसी बैठो, मैं चाह लेके आनी है। किवें आ बिहाड़ी, खुश है ना? ओ काटो फुल्लां दे डैड। डैड कुड़ी दा नां ही दस्सो यार। ओ यार कुड़ी दा नां ऊं करे तां चरणो ही कहंदे है। चरणो? पुराना जा नहीं यार। ओ कोई गल नहीं, जे तैनू पसंद नहीं तां आपां कुड़ी दा नां बदल के रीत रख दिंदे। रीत? आ होई ना गल। डैड ए चरणो कौन है? ओ चुप होए। जिता लगता था मैं पूरा रहट हां, पग भी इंग्लैंड वाली बन ली है। थोड़ा जा ड्रामा करके देख लिए। हेलो, मैं खोजी स्पीक दा। जिदा मैं देबो ना गल करनी मंगदा। देबो बोल दिया, तेरी वॉइस बड़ी बदली बदली लग दिया। हाँ इत्थे लंदन सब ऑल राइट आ, मैं भी फैन आ। वेखो जी कि मैं कल्ला ही बोली जाना है, तेरे दिमाग ता नहीं चुक्या गया? किद्दा ना, मैं लंदन जाना आ ते इहदे लई जरूरी है वी उहनां वांगू रहना सहना ते लीड़े पाउणा सिखीए। तू भी ना जीन ते बुरशट पाया कर, मेम बन जा। क्यों? ओ भलीए लोके, मैं तेनू नाल बाहर ले जाना आ, जिथे ना खोजी तेरे नाल मैरिड होना मंगदा। एवें पकाई ना मार, नाले मैनू ए दस कल कित्थे सी सारा दिन? कल तां खोजी खोजी वाला काम करन गया सी, रूबाई नू ना एक बंदा लभ के देना सी। की नां है उहदा? होर कोई तैनू जे वे आके लै गया, जट दा जीवना जग ते ना रह गया। होर कोई तैनू जे वे आके लै गया, जट दा जीवना जग ते ना रह गया। चल मेरे नाल चार लै लिए लावा, जित्ती प्यार दी हरे ना बाजी, निचित कर दे कर दे मुंडे दा। हां जी भाई जी, एक मिनट एक मिनट एक मिनट यार। हां जी भाई जी, मैं थोड़े नाल एक जरूरी गल करनी है। ओ गल ते गैर जरूरी भी कर सकदा, पर मैं तेनू पछाणिया नहीं यार। मेरा ना रूप है, ते इफ यू डोंट माइंड जे मैं थोनू अपनी सारी इंट्रोडक्शन कल्या देवा ता। अच्छा कल्या मिले ने? मैं आया यार एक मिनट। हां ओके, कौन है यार? थैंक यू भाई, बैठो जी। हां जी दसो जी, की मसला? ਤੁਸੀਂ ਓਯੋ ਜਗਜੋਤ ਹੋ ਨਾ ਜਿਹਦੇ ਨਾਲ ਰੀਤ ਦੀ ਇੰਗੇਜਮੈਂਟ ਹੋਈ ਆ? ਹਾਂ ਹਾਂ ਠੀਕ ਪਛਾਣਿਆ। ਮੈਂ ਰੂਪ। ਰੂਪ? ਰੂਪ ਕੌਣ? ਮੈਂ ਯੂਕੇ ਤੋਂ ਹਾਂ। ਰੀਤ ਨਾਲ ਮੇਰੀ ਮੰਗਣੀ ਹੁੰਦੀ ਹੁੰਦੀ ਰਹਿ ਗਈ। ਜੋ ਗੱਲ ਕਰਨੀ ਆ ਸਿੱਧੀ ਤਰ੍ਹਾਂ ਕਰਨਾ, ਐਵੇਂ ਬੁਝਾਰਤਾ ਨਾ ਪਾਈ ਜਾ। ओयो दसना है, मेरे घर दे रीत दे घरे गए सी रिश्ता लेके, पर किसे कारण गल अधूरी रह गई। मेरी इच कोई दिलचस्पी नहीं, तेरे नाल जो होया वो तेरी कहानी है ना, मेरे कोल की लेना है? असी हुण भी ब्याह करवाउणा चाहुंदे हां, पर प्रॉब्लम ये है कि रीत दी एंगेजमेंट थोड़े नाल होई हुई है। गल ये है, साड़ी मंगनी साढ़े दोवां दे घरदिआं दा फैसला। तू जो कुछ कहना चाहना रीत दे पेरेंट्स नाल गल करना, जाके मेरे नाल गल करन दा तेरा कोई मतलब नहीं। तुसीं मेरी पूरी गल तां सुण लो। बहुत हो गया, अग्गे कोई होर गल ना करी, नहीं तां मैं भाजी मैं इत्थे लड़न नहीं आया। चुप कर ओए, एवें ना उदड़ी जा डोर दे पिने वांगू, नहीं तां हुणे नबेड़े हो जाणगे। इट्स ऑल राइट भाजी, इट्स ओके, मैं चला जाना। आई एम सॉरी, मैं इत्थे तुहाडा दिल दुखाउण लई नहीं सी आया, मैं तां बड़ी होप लैके आया सी इह सोच के कि गल सुन, मैं इस मामले तेरी कोई मदद नहीं कर सकता, समझ गया? कि समझावा? भाई कौन सी गया है? ओ भाई कोई गड़बड़ है तो मैनू दस, मैं आपे सांभ लूं। वो सांभिए तां जे कुछ पता लगे, मैनू तो समझ नहीं आई, कहन की आया सी ते चाहुंदा की सी? ਕਿਹੋ ਜਿਹਾ ਸਿਸਟਮ ਹੈ ਇੱਥੇ ਯਾਰ, ਕੁੜੀ ਦੀ ਮਰਜ਼ੀ ਤੋਂ ਬਗੈਰ ਹੀ ਮੈਰਿਜ ਫਿਕਸ ਕਰ ਦਿੰਦੇ ਆ, ਸ਼ੌਕਿੰਗ। ਇੱਥੇ ਬੁੜੀਆਂ ਦੇ ਕਿੱਦਾਂ ਦਿਮਾਗ ਖਰਾਬ ਆ, ਗੱਲੇ ਨਹੀਂ ਸੁਣਦੇ, ਕਿੱਦਾਂ ਧੱਕਾ ਕਰਦੇ ਆ। ਤੂੰ ਵੱਡਿਆਂ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦਾ, ਇੱਥੇ ਮੁੰਡਿਆਂ ਨੂੰ ਸਮਝਾਉਣਾ ਔਖਾ ਹੋਇਆ ਪਿਆ।
मीन्स ओ मैं उस मुंडे की गल करदा जिहदे नाल रीत दा ब्याह फिक्स होया है। मैं गया सी उहनूं मिलण लई, कल ही सुनने नूं तैयार नहीं। नाराज क्यों ना पुत्र, जे उत्थे नहीं तो कितने होर सही। कुड़ियां दी काट पुत्र, आपां तेरा रिश्ता कितने होर कर देना। किहो जी गल करदे हो ताते जी, मैनूं रीत पसंद है, मैं रीत नाल व्याह कराऊंगा, किसे होर तो मैं की लेना। आहो दादा जी, ए कोई लीड़ा लत्ता थोड़ी है, एक दुकान तो मिलिया नहीं दूजी ते चले जाओ। ਆਏ ਕਾਕਾ, ਅਸੀਂ ਤਾਂ ਉੱਥੇ ਵਿਆਹ ਕਰ ਲਿਆ ਸੀ ਜਿੱਥੇ ਸਾਡੇ ਮਾਪਿਆਂ ਨੇ ਕੀਤਾ ਸੀ। ਤੁਸੀਂ ਕਿਦਾਂ ਦਾਦਾ ਜੀ ਪੁਰਾਣੇ ਟਾਈਮ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦੇ ਆ, ਟਾਈਮ ਕਿਦਾਂ ਚੇਂਜ ਹੁੰਦਾ ਆ। ਪਹਿਲਾਂ ਤਾਂ ਲੋਕ ਕਿਦਾਂ ਲੰਘੇ ਵੀ ਫਿਰਦੇ ਸੀ, ਹੁਣ ਕੱਪੜੇ ਕਿਉਂ ਪਾਉਂਦੇ ਆ। ਪਹਿਲਾਂ ਤਾਂ ਕਿਦਾਂ ਲੋਕ ਤੁਰ ਕੇ ਜਾਂਦੇ ਸੀ, ਫਿਰ ਗੱਡੇ ਆ ਗਏ, ਫਿਰ ਟ੍ਰੇਨਾਂ। ਪਰ ਪੁੱਤਰ, ਅਸੀਂ ਕੋਈ ਗੱਡੀ ਟ੍ਰੇਨਾਂ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ, ਅਸੀਂ ਕਿੱਦਾਂ ਬਦਲ ਜਾਈਏ। ਬਾਹਰਲੇ ਮੁਲਕਾਂ 'ਚ ਜਾ ਕੇ ਤਾਂ ਸਾਰੇ ਬਦਲ ਜਾਂਦੇ ਆ। ਪੁੱਤਰ, ਉਹਨਾਂ ਦੀ ਕੋਈ ਮਜਬੂਰੀ ਹੁੰਦੀ ਹੋਣੀ ਹੈ, ਇੱਦਾਂ ਨਹੀਂ ਕੋਈ ਬਦਲ ਜਾਂਦਾ। ਮੈਂ ਜਾਣਦਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ। ਜਿੱਦਾਂ ਤੂੰ ਸੋਚਦਾ ਨਾ ਪੁੱਤਰ, ਕੁੜੀ ਵੀ ਉੱਦਾਂ ਹੀ ਸੋਚਦੀ ਹੋਵੇ ਨਾ, ਫਿਰ ਸ਼ਾਇਦ ਗੱਲ ਬਣ ਜਾਏ। ਰੀਤ ਮੈਨੂੰ ਲਾਈਕ ਕਰਦੀ ਹੈ ਦਾਦਾ ਜੀ? ਯੈਸ, ਸ਼ੀ ਲਵਸ ਰੂਪ। ਅੱਛਾ, ਫਿਰ ਮੈਂ ਉਮੀਦ ਨਹੀਂ ਛੱਡਦਾ, ਭਲੀ ਕਰੂ ਕਰਦਾ। ਬਜ਼ੁਰਗਾਂ ਦੇ ਬੋਲ ਨੇ ਬਾਈ ਜੀ, ਸੀਪ ਲੱਗੂਗੀ ਲੱਗੂਗੀ। ਏ ਮੈਨ, ਆਈ ਅਪਰੀਸ਼ੀਏਟ, ਆਈ ਅਪਰੀਸ਼ੀਏਟ, ਅਪਰੀਸ਼ੀਏਟ। ਤੂੰ ਠੀਕ ਕਹਿੰਦੀ ਸੀ ਇੱਥੇ ਦੇ ਮੁੰਡੇ ਬਾਰੇ। ਮੈਂ ਤਾਂ ਜਗਜੋਤ ਨੂੰ ਤਾਂ ਮਿਲਣ ਗਿਆ ਸੀ ਇਹ ਸੋਚ ਕੇ ਕਿ ਮੈਂ ਦੱਸਾਂਗਾ ਮੇਰੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਕੀ ਆ, ਤੇ ਉਹਨੇ ਆਪੇ ਸਾਈਡ ਤੇ ਹੋ ਜਾਣਾ। ਉਹ ਤਾਂ ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣਨ ਨੂੰ ਤਿਆਰ ਨਹੀਂ ਸੀ। ਪਰ ਤੂੰ ਉਹਨੂੰ ਕਹਿਣਾ ਸੀ ਨਾ ਕਿ ਮੈਨੂੰ ਰੀਤ ਨੇ ਭੇਜਿਆ ਤੇਰੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰਨ ਲਈ। ਉਹ ਮੈਂ ਉਹਨੂੰ ਕੁਝ ਕਹਿੰਦਾ ਤਾਂ ਜੇ ਉਹ ਮੇਰੀ ਸੁਣਦਾ ਸੀ। ਉਹ ਤਾਂ ਲੜਨ ਨੂੰ ਤਿਆਰ ਸੀ, ਗੱਲ ਪੈ ਗਿਆ ਸੀ ਮੇਰੇ। ਪੁੱਠਾ ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਕਿ ਜੇ ਕੋਈ ਗੱਲ ਕਰਨੀ ਆ ਤਾਂ ਜਾ ਕੇ ਰੀਤ ਦੀ ਫੈਮਿਲੀ ਦੇ ਨਾਲ ਕਰ। ਇੱਥੇ ਕੀ ਕਰਨਾ ਹੈ ਹੁਣ? ਕੀ ਕਰਾਂਗੇ ਰੂਪ, ਇੱਥੇ ਤਾਂ ਬਹੁਤ ਡਿਫਿਕਲਟ ਹੈ। ਇਹ ਸਿਚੁਏਸ਼ਨ ਜੇ ਯੂਕੇ 'ਚ ਹੁੰਦੀ ਕਿਸੇ ਨੇ ਕੁਝ ਨਹੀਂ ਕਹਿਣਾ ਸੀ। ਮੈਂ ਤਾਂ ਹੈਰਾਨ ਹਾਂ, ਉੱਥੇ ਵੀ ਤਾਂ ਲੋਕੀ ਇੱਥੋਂ ਹੀ ਜਾਂਦੇ ਆ, ਉੱਥੇ ਜਾ ਕੇ ਤਾਂ ਕੋਈ ਇਤਰਾਜ਼ ਨਹੀਂ ਕਰਦਾ। ਤੇਰਾ ਮਤਲਬ ਉੱਥੇ ਵੱਡਿਆਂ ਦਾ ਕੋਈ ਹੱਥ ਨਹੀਂ ਵਿਆਹ 'ਚ? ਯਾ, ਉੱਥੇ ਕਿਸੇ ਨੇ ਕੀ ਕਹਿਣਾ ਆ। ਉਹ ਤਾਂ ਸਗੋਂ ਖੁਸ਼ ਹੁੰਦੇ ਆ ਜਦੋਂ ਆਪਣੇ ਪੰਜਾਬੀ ਮੁੰਡੇ ਕੁੜੀਆਂ ਆਪਸ 'ਚ ਵਿਆਹ ਕਰਾਉਂਦੇ ਆ, ਸ਼ੁਕਰ ਮਨਾਉਂਦੇ ਆ ਕਿਸੇ ਗੋਰੇ ਜਾਂ ਕਾਲੇ ਨਾਲ ਵਿਆਹ ਨਹੀਂ ਕਰਾ ਰਹੇ। ਕਦੇ ਕਦੇ ਤਾਂ ਉਹਦੇ ਲਈ ਵੀ ਰਾਜ਼ੀ ਹੋ ਜਾਂਦੇ ਆ। ਇੱਥੇ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੈ। ਪ੍ਰੋਬਲਮ ਇਹ ਹੈ ਕਿ ਮੇਰੇ ਬਾਪੂ ਜੀ ਨੇ ਵਿਆਹ ਲਈ ਜ਼ਬਾਨ ਦੇ ਦਿੱਤੀ ਹੈ। ਕਿਹੋ ਜਿਹਾ ਡੈਡ ਹੈ ਤੇਰਾ? ਉਹਦੀ ਆਪਣੀ ਜ਼ਬਾਨ ਪੂਰੀ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ, ਕੁੜੀ ਭਾਵੇਂ ਰੋ ਰੋ ਪੂਰੀ ਹੋ ਜਾਵੇ। ਇਹ ਸਿਸਟਮ ਚੇਂਜ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ। ਕਦੋਂ ਤੱਕ ਸਹੋਗੇ ਇਹ ਧੱਕਾ ਤੁਸੀਂ? ਸਾਡੇ ਜਿਉਂਦੇ ਜੀ ਤਾਂ ਇਹ ਸਿਸਟਮ ਚੇਂਜ ਹੁੰਦਾ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ। ਰੂਪ, ਮੈਂ ਵੀ ਇੱਕ ਵਾਰੀ ਜਗਜੋਤ ਨੂੰ ਮਿਲਣਾ ਚਾਹੁੰਦੀ ਹਾਂ। ਦਿਲਜੀਤ, ਸਮਾਜਿਕ ਰਿਸ਼ਤਿਆਂ ਦੇ ਪਰਿਪੇਖ 'ਚ ਮੇਰੀ ਸਹੇਲੀ ਰੀਤ ਨੂੰ ਦੁੱਖਾਂ ਦੇ ਰੂਬਰੂ ਹੋਣਾ ਪੈ ਰਿਹਾ। ਆਪਾਂ ਨੂੰ ਇਸ ਸਭ ਕਾਸੇ ਦਾ ਮੁਲਾਂਕਣ ਕਰਕੇ ਵਿਅਕਤੀਗਤ ਤੌਰ 'ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਮਦਦ ਲਈ ਅੱਗੇ ਵਧਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਤੂੰ ਕਿੱਦਾਂ ਉਹਨਾਂ ਦੀ ਮਦਦ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦੀ ਆ, ਮੈਨੂੰ ਕਿੱਦਾਂ ਆਪਣਾ ਕੰਮ ਡੇਂਜਰ 'ਚ ਲੱਗਦਾ ਆ। ਤੂੰ ਫਟਾਫਟ ਆਪਣੇ ਡੈਡ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰ ਲਾ, ਕਿੱਦਾਂ ਉਹਨੇ ਕਿਸੇ ਹੋਰ ਨੂੰ ਪ੍ਰਵਚਨ ਕਰਤਾ। ਫੇਰ ਪ੍ਰਵਚਨ ਨਹੀਂ, ਵਚਨ ਹੁੰਦਾ। ਕਿਤੇ ਸੇਮ ਹੈ ਆ, ਬਟ ਸਿਸਟਮ ਠੀਕ ਨਹੀਂ। ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਦੋਂ ਬਦਲਣਾ ਇਹਨਾਂ ਲੋਕਾਂ ਨੇ। ਪਰ ਮੈਂ ਇਹਦੇ 'ਚ ਕੀ ਕਰ ਸਕਦੀ ਹਾਂ? ਉਹਦਾ ਤਾਂ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਭਾਸ਼ਣ ਦੇ ਕੇ ਕਿੱਦਾਂ ਬੜੀ ਸਕਾਲਰ ਬਣਦੀ ਆ, ਕਿੱਦਾਂ ਕੰਮ ਦੀ ਗੱਲ ਵੀ ਕਰ ਲਾ ਕੋਈ। ਕਿੱਦਾਂ ਆਪਣੇ ਦਿਮਾਗ ਤੋਂ ਨਾ ਸ਼ਬਦਾਂ ਦਾ ਬੋਝ ਕੱਢ, ਤਾਂ ਥੋੜਾ ਦਿਲ ਤੇ ਜ਼ੋਰ ਪਾ। ਕਿੱਦਾਂ ਮੇਰੇ ਦਿਲ ਤੇ ਬਣੀ ਆ ਕੁਲਵੰਤ ਕੌਰ ਜੀ, ਬੰਦਾ ਮਾਰਨਾ ਆ। ਤੁਸੀਂ ਸੋਚਦੇ ਹੋਵੋਗੇ ਮੈਂ ਅਚਾਨਕ ਕਿਵੇਂ ਆ ਗਈ। ਮਿਲਣ ਆਈ ਹਾਂ ਮੈਨੂੰ, ਹੋਰ ਕੀ, ਦੇਖਣ ਆਈ ਹਾਂ ਮੈਂ ਕਿਹੋ ਜਿਹਾ ਲੱਗਦਾ। ਮੈਂ ਰੂਪ ਨੂੰ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਭੇਜਿਆ ਸੀ। ਅੱਛਾ ਅੱਛਾ, ਉਹਨੂੰ ਤੂੰ ਭੇਜਿਆ ਸੀ? ਪਰ ਤੁਸੀਂ ਉਹਦੀ ਪੂਰੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਸੁਣੀ। ਹਾਂ, ਐਵੇਂ ਉਲਟੀਆਂ ਸਿੱਧੀਆਂ ਗੱਲਾਂ ਮਾਰੀ ਜਾਂਦਾ ਸੀ, ਮੈਂ ਚੁੱਪ ਕਰਾਤਾ। ਪਰ ਤੁਹਾਨੂੰ ਉਹਦੀ ਪੂਰੀ ਗੱਲ ਸੁਣ ਲੈਣੀ ਚਾਹੀਦੀ ਸੀ। ਓ, ਮਾਮਲਾ ਸੀਰੀਅਸ ਲੱਗਦਾ ਵੀ। ਗੱਲ ਇਹ ਹੈ ਕਿ ਮੈਂ ਤੇ ਰੂਪ ਇੱਕ ਦੂਜੇ ਨੂੰ ਪਸੰਦ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਤੇ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਰਾਹ 'ਚ ਰੋੜਾ ਬਣਿਆ ਖੜਾ, ਹੈ ਨਾ? ਜੇ ਤੁਸੀਂ ਚਾਹੋ ਤਾਂ ਸਾਨੂੰ ਦੋਵਾਂ ਨੂੰ ਮਿਲਾ ਸਕਦੇ ਹੋ। ਉਹ ਕਿਵੇਂ? ਤੁਸੀਂ ਇਸ ਰਿਸ਼ਤੇ ਤੋਂ ਇਨਕਾਰ ਕਰਦੇ ਹੋ। ਸੋਚਿਆ ਤਾਂ ਤੂੰ ਬਹੁਤ ਦਰੁਸਤ ਹੈ ਰੀਤ, ਪਰ ਜੇ ਮੈਂ ਤੇਰੀ ਗੱਲ ਨਾ ਮੰਨਾਂ ਫਿਰ
फिर मैं अपनी खुशियां का गला घुट लवांगी। पर बापू जी के फैसले के खिलाफ नहीं जावांगी। ते मैं इन्नी बुजदिल भी नहीं कि अपने हाथी अपनी जान ले लवांगी। बस इन्ना जानती हूं कि अज तक जो भी होया उन्हें भूल जावांगी। ते जिहदे नाल मेरियां लावां होणगियां सारी जिंदगी ओदी बन के रवांगी। यानी कि पंजाबी कुड़ी अज भी अपनियां खुशियां दा गला कुटण तो बाज नहीं आएगी। अपने मां बाप की इज्जत उसनू सब तो प्यारी है, बहुत फखर वाली गल है। पर उस विचारी ना जो धक्का हो रहा उन्हू सुन वाला कोई नहीं। तेरा की मतलब है रीत? मैनू पता नहीं कुछ, समझ तो मैं उस दिन गया सी जिस दिन रूप आया सी। मैं तो सिर्फ ये देखना चाहता सी कि तू की फैसला लेनी है। तो मैनू तेरे फैसले ते बहुत हैरानी है रीत। प्यार किसी होर नू कर दी, व्याह किसी होर ना कराने तैयार है। रूप नू प्यार करके तू कुछ गलत नहीं किया रीत। अपने स्टैंड ते पक्की रह, मैं तेरे नाल। जे गल है तां कुड़ी नू पहला दसना चाहिदा सी। तुहानू चंगी तरह पता ये रिश्ता किवें होया। उहदे कहण तों पहले ही उहदे डैड ने रिश्ता पक्का कर दिता। उहदा वी की कसूर? फिर तू की सोचा जगजोत? आपां नू उहनां दी हैल्प करनी चाहिए डैड। जे मेरे इनकार करके उहनां दा मेल हो सकता तां इह दो वधिया गल होर की हो सकती। जे वह ना मिल सके तो मैं सारी उम्र अफसोस रहेगा कि मेरे करके दो दिल नहीं मिल सके। तो मैं अपनी नजर च नीवा होकर नहीं जी सकता डैड। आई एम प्राउड ऑफ यू माई सन। अपनी खुशी किसी दूसरे नू देनी बहुत औखी होंदी है पुत्र। मैनू फकर है कि मेरा पुत्र इन्नी वधिया सोच का मालक है। तू जिवें कहेगा उवें ही होऊ। दस की करना है? ओ बल्ले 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 प्रोफेसरा, ओ मैं क्या ना वो टेलीफोन ना कोई स्नेहा है, चुप चुप ही आ गया। सत श्री अकाल जी। क्यों अंदर आवे? सत श्री अकाल पाओ भाई। सत श्री अकाल, आओ अंदर आओ। अंदर भी चलते हैं यार, पहले एक जरूरी गल करनी सी। ओ यार जरूरी गल भी कर लवांगे, पहले अंदर तो चलिए। मेरे ख्याल च पहला इत्थे गल कर लिए। जिवें तेरा हुक्म यार। अंकल गल तो मेरे डैड भी कर सकते सी कल्ले, पर मैं नाल आप आना ठीक समझे। पर की काका जी, जे मैनू पहला पुछ लेंदे तां शायद नौबत इत्थों तक ना आउंदी। काका खोल के गल कर, की गल है? गल है भरा जी के डैड मैनू कहंदे, गल है जी के मैं किसी होर नू चाहना, इसलिए रिश्ता नहीं ले सकता। बड़ी हिम्मत की थी है काका, जड़ा इन्नी गल कहण वास्ते तू इत्थे आ गया। वाह प्रोफेसर, आज सिला दिता ही अपनी यारी दा। अंकल इच डैड दा कोई दोष नहीं, गलती मेरी है जी। मैनू पहला दस देना चाहिए था, इस गल मैं माफी चाहूंगा। तू तो माफी मांग के हौला हो गया काका, पर जेड़ा पहाड़ मेरे ते डिग्या ना वो माफी देके भी हौला नहीं होना। बेहतरी इसे दे विच है कि तुसी इत्थों चले जाओ। आपां तां ठीक ही सोचा सी बराड़ साहब, पर गलती मेरी है। रिश्ता करन तो पहला मैनू ही अपने मुंडे नू पुछ लेना चाहिदा सी। तू तो इन्नी गल करके बड़ी आसानी नाल पासे हो गया प्रोफेसर, मुंडे आले हो ना, पर मेरे दिल तो पुछ के वेख मेरे ते की बीत रही है। मैं तेरा दुख समझदा यार, पर गल मेरे वस च नहीं रही। आई एम सॉरी। पढ़ लिख की गया
अपने मां प्यो की इज्जत ही करना भुल गया। मैं तो यही समझ नहीं आता कि मैं थोड़ा थैंक्स किवें करा। वो थैंक्स करने की कोई लोड़ नहीं यार, इश्क दी राह ते चलन वाले तलवार दी तिखी तार ते नचदे ने। बैठना मैं तो यह देखना चाहता सी बाहरों आया भज भज आएगा, तू तो चंगा डटिया यार। आई रियली अप्रीशिएट द फैक्ट दैट तुसी साडी प्रॉब्लम अपने उत्ते ले ली, थैंक यू। जे मैं इंज ना करदा ना सारी उम्र मैनू पछतावा रहना सी। औरत अपना दिल सिर्फ एक बार हारती है, ते रीत अपना दिल तेनू दे चुकी सी। ओदी खुशी जी मेरी खुशी है। थोड़े वर्गा इंसान ही जी गल कर सकता है, मैं तो सिर्फ थैंक्स कर सकता, तुसी साडा मिलना आसान करता। हुण किते मिलने वेले ना मैनू भुल जाओ। नहीं भाजी, मेहमाना दी लिस्ट च सब तो पहला ना थोड़ा होगा। You will be the best man. थोड़े तो बगैर ब्याह किवें हो सकता है? ओए जेली, किथे सारी दाड़ी अवारागर्दी करदा रहना तू? हैं? ओए अवारागर्दी कानू करदा तुरे फिरदा, मैं ता एक बड़े काम च तुरे फिरदा। ओए किधर सारी दाड़ी कुत्ते भगाई करदा फिरदा तू? ओए तेरी भैण दा रिश्ता टुट गया, को फिकर पक्का है कि नहीं तेनू? ओ फिकरां दा मारिया तां भड़कदा फिरदा जैली। बापू जेड़ी स्कीम मैं लाई बैठा ना, तू 100 साल नहीं सोच सकदा ओहदे बारे। ओए तू रहण दे, ओए ओए रहण दे अपनी स्कीमां नूं। रब ने तेरे दिमाग दे विच स्कीमां वाला पुरजा नहीं पाया, तू अपने आप नूं सांभ लै, उन्ने बथेरा रोंदा स्कीमां नूं। गल सुन मेरी बापू, मैं सारा पता ला लिया, जिहड़ा बाहरला मुंडा ना अपनी रीत नाल विआह कराउण दे मारे अगे पिछे तुरिया फिरदा, किसे वेले भी रिश्ता लेके आऊगा। कौन कहिंदा तैनूं? बापू मैं इह जी स्कीम लाई बैठा, तेरा कक्खां दा जैली लक्खां दा होजू लक्खां दा। ओ गल सुन, नशा मत नहीं छक लिया किते? जे गल सुनेगा ना तां बिना पीते बोतल दा नशा होजू तैनू। बापू गल सुन, उन्हां नूं कह दिओ बई साडी इक शर्त है, असीं अपनी रीत दा विआह कर देंगे उहदे नाल, पर बदले चो मेरा विआह करा देण किसे बाहरली कुड़ी नाल। ओ गल तां तू पते दी कीती है, पर तेरे लक्षण वेख के केड़ी कुड़ी तेरे नाल विआह करू? ला बाहर बथेरियां तुरियां फिरदियां कालियां पीलियां। देख बापू, जे उन्हें मेरी भैन नाल विआह करवाउणी है तां आपे लभ के लाउणी कितों ना कितों, तू एक करी गल तां धोर। देख बापू, इत्थे रह के मेरा कख नहीं बनना, मैं बाहर जाऊंगा, कमाऊंगा, खाऊंगा, मैं बंदा बन जूंगा। नाले बाहर भैन का ख्याल रखने वाला भी तो होना चाहिए कोई। पर तेनू पूरा यकीन है पुत क्यों इत्थे आ जाएंगे? पक्का बापू, वो किसी दिन भी आ सकते ने, पर बापू हुण मेरा ख्याल रखें, देख ला। Yes, yes, no, no, buddy, buddy. Hey, yes, yes, no, no, buddy, buddy. Hey, yes, yes, no, no. Hi, how are you, dude? Not bad, not bad. How are you? नहीं यार, मेरे कपड़े चोरी करके किदा पाए तू? वेरी फर्स्ट ही किदे, मैं तेनू कहा सी इंडिया चोरियां बहुत कर दिया, कर लेना चोरी कपड़े मेरे। चल छड़ खैरा, आज ना मैं तेरे से बशन लेना मांगदा। पर किदा मेरी तो पॉकेट खाली है, इतना कॉस्ट भी है नहीं मेरे को। आज दे मैं पौंडा दी गल नहीं करदा, promise what type of promise you want? आज दे मैं पासवर्ड बना देता यार। पासवर्ड? What type of password? A word only password. That is not password, that is passcode. ਕਿਦਾ ਸੇਮ ਹੀ ਆ? ਕਿਦਾ ਮੇਰੇ ਤੇ ਸੀ ਪਲਾਨ ਨਹੀਂ ਆ? ਨਾਲੇ ਗੱਲ ਸੁਣ, ਮੇਰੀਆਂ ਕੋ ਕਿਦਾ ਬੋਲਦਾ ਆ, ਨਕਲ ਕਰਦਾ ਆ ਮੇਰੀ? ਓ ਨਹੀਂ, ਨਕਲ ਨਹੀਂ ਕਰਦਾ, ਜਿੱਦਾਂ ਬਾਹਰ ਜਾਣ ਲਈ ਜ਼ਰੂਰੀ ਆ ਬੋਲਣਾ। ਕਿਉਂ? ਜਿੱਦਾਂ ਅਸੀਂ ਤੁਹਾਡੀ ਪੰਜਾਬੀ ਤੇ ਲਾਫਦੇ ਆ, ਉਧਰ ਮੈਂ ਦੇਸੀ ਬੋਲਣੀ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੇਰੇ ਤੇ ਲਾਫਣਾ, ਬੋਲਣਾ ਜ਼ਰੂਰੀ ਆ। ਯੈਸ ਬੜੀ, ਹੇ ਮੈਨ, ਕਮ ਹੀ ਯੈਸ। ਕਿਦਾ ਗੱਲ ਸੁਣ ਕੰਜਰਾ, ਇਹਨੂੰ ਕਿਦਾਂ ਆਉਣ ਤਾਂ ਕਰ ਲਾ, ਖਾਲੀ ਤੇ ਭੁੜਕੀ ਜਾਣ ਨਾ ਬਾਂਧੇ ਆ। ਲੋ ਬਾਪੂ ਜੀ, ਓ ਬਾਪੂ ਜੀ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਤਿਲੋ। ਬਸ ਬਰਾੜ ਸਾਹਿਬ, ਤੁਹਾਡੀ ਚਾਹ ਪੀ ਲਈ ਏ, ਹੁਣ ਨਾ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਇੱਕ ਗੱਲ ਕਰਨੀ ਆ ਆਪਾਂ। ਹੁਕਮ ਕਰੋ। ਬਰਾੜ ਸਾਹਿਬ, ਮੇਰੀ ਬੇਬੇ ਕਹਿੰਦੀ ਹੁੰਦੀ ਸੀ ਜੇ ਵੈਦ ਕੋਲੋਂ ਸਿਰ ਦਰਦ ਦੀ ਦਵਾਈ ਲੈਣੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਨਾ ਤੇ ਪੇਟ ਤੋਂ ਸ਼ੁਰੂ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ, ਮਹਾਰਾਜ ਦੀ ਜੜ ਫੜੀ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਮੈਂ ਸਮਝਿਆ ਨੀ ਬਾਪੂ ਜੀ। ਮੈਂ ਸਮਝਾਣੀ ਤਾਂ ਹੈ। ਅੱਛਾ, ਆਪਣੀ ਜਿਹੜੀ ਬੇਟੀ ਹੈ ਉਹ ਸਾਡੇ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਪੜ੍ਹੀ ਲਿਖੀ ਹੈ? ਬਿਲਕੁਲ, ਸਾਡੇ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਸਮਝਦਾਰ ਹੈ ਜੀ, ਦੁਨੀਆਂ ਦੀ ਉਹਨੂੰ ਸਾਡੇ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਜਾਣਕਾਰੀ ਹੈ, ਖੁਦ ਨੌਕਰੀ ਕਰਕੇ ਆਪਣੇ ਪੈਰਾਂ ਤੇ ਖੜੀ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ।
कोई शक नहीं। फिर अपनी मर्जी नाल अपना जीवन साथी क्यों नहीं चुन सकती? आ किहो जिहा सवाल पाता तुसी बापू जी? सवाल तो बड़ा सीधा है, मैनू तो जवाब चाहिए तुहाडा। बापू जी मैं तो एक बार उन्हें पूछा सी। एक बार फिर पूछ लो। चलो जो होया सो होया, मैं अपने पोते रूप का रिश्ता दोबारा लेके आया, मंजूर है? तो पहला अपनी कुड़ी नू जरूर पूछ लेना। बापू जी जे बुरा ना मनो तो मैं रीत का रिश्ता तय करने तो पहला काका नाल को गल करनी चाहना। हाँ हाँ क्यों नहीं रूप, देखो सरदार जी की कहना चाहते ने। आओ बेटा तुसी बैठो काका जी। काका गल इन्हें क्या के मैं नहीं चाहता कि रीत कली बार जाए, इसलिए मैं चाहना कि उसका भरा भी बार किसी तरह चला जाए। पर अंकल यह किवें हो सकता है, ब्याह तो बाद वाइफ नू वीजा मिलता है, अब ब्रदर नू नहीं? सीधी गल तो है काका भाई, उसके लिए भी बाहरली कुड़ी लभ के उसका ब्याह कर दो, वह भी बाहर चला जाऊगा। पर मैं किवें लभ सकदा कुड़ी उसके लिए? मेरे कहने की ने उसके नाल ब्याह करवाना है? बाहरलिया कुड़ियां तो आप ब्याह करवाउंदियां ने। बेटा की करना है यह तो तू जाने, मैं अपनी समस्या तेन दसती अगे थोड़ी मर्जी। यह तो हो ही नहीं सकता, ते जो हो नहीं सकता वह मैं किवें कर सकता दसो तुसी। कोई गल नहीं काका, सोच के दस दे, पर एक गल याद रखी, जेड़ी गल तेरी मेरी आपस में हुई है ना, इधर रीत नू पता नहीं लगना चाहिए, नहीं तो लो जी काका नाल तो मैं गल कर ली है, हुण मैं अपनी धी तो जरूर पूछांगा, पर उहदे लई सानू थोड़ा जिहा वक्त चाहिए, फिर तुसी जिवें कहोगे आपां उदां ही कर लवांगे। क्यों बापू जी? ठीक है, असीं तुहाडे फैसले दा इंतजार करांगे। ठीक है जी। मैं तो सोचता सी सब ठीक हो गया है, पर रीत दे फादर ने नवी प्रॉब्लम खड़ी करती है। थिंक ऑफ समथिंग मैन। मेरे तो जिदा ब्रेन स्ट्रक होया या कोई सजदा ही नहीं, किदा दी फनी कंडीशन रखी है, आ किदा रीत दा फादर है ना, मैनू तो हीर रांझे दी स्टोरी वाला कद्दू लगता ही है। कद्दू नहीं कदों ओके तो सेम ही हाँ, किन्ना ने ब्याह करवाना है उन्हां नू कोई पुछदा नहीं, किदा उहदा ही मामे बने हो आ विच, इत्थे सारा कुछ पेरेंट्स दे हत्थ च है। पर एक तो मैनू तेरे साले दी नहीं समझ आउंदी, किदा तेरे तो पहला लाड़ा बनन नू फिरदा है, कहिंदा कुड़ी लभ के लिया के दो ना, सी किदा मैरिज ब्यूरो खोलिया है। चल ठीक है, फिर मैं भूल जाना रीत नू। वेरी स्मार्ट, तू इमोशनली ब्लैकमेल कर दई है मैनू। ओ कैंडी कुड़ी थोड़ो है, कैंडी आफत या आफत, ओ इसे लई तो उन्हूं इत्थे बुलाउणा है। किते मैं समझिया नहीं गल तेरी, जेड़ी कुड़ी बाहरले मुंडिया नू अगे ला लैंदी है ओ रीत दे भरा दा की हाल करूगी, कदे सोचा? थिंक अबाउट इट, इमेजिन ओनू ते किदा पजन नू थाणी लभना, किदा नक नाल लीकां कढा देनी, ओने कहना पूत किथों आया है। पर गल ता किदा ए आ के बिल्ली दे गल घंटी बणनी कहने आ। बिल्ली दी घंटी नू छड, फोन दी घंटी दी गल कर, हाले फल लै। कौन है उधर गल कर? यू गन मैन पागलियां। हेलो, हे हे कैंडी, हाउ आर यू डूइंग स्वीटी? कैंडी मैं डीजे बोलदा हां। डीजे हाउ आर यू? Yeah, not bad, not bad. किधर मैं ते रूप इंडिया आए हैं पंजाब। या इतने किधर वकेशन करना आए हैं, बड़ा गॉड वेदर है। ये तो किधर मुफ्त दा वकेशन करना मांगती है ना, तो तू किधर पंजाब आ जा। I don't mind, DJ. Oh yeah, that's great. इधर कर किधर पहली फ्लाइट केरी मिल दी है ना, और फाड़ के किधर इंडिया आ जा तू, किधर सारा कॉस्ट मेरे या खर्चा, all on me. Okay, sir, I'll see you there. Oh yeah, that's great, sweetie. We are waiting for you. She's Yo. coming, man. Yeah. That's Out. You, mister. Tenu gaddi chhad ke na, road roller chalana chahida. You know, UK to Delhi onnu, it took me 8 hours. And Delhi to itthe onnu, 10 hours. All thanks to you. And I don't understand.
कदी तू चाह पीनी है, कदी तू गैस भरानी है, कदी पेट्रोल, कदी रोटी। हां हम तू इथे वेट कर। हाय हाय रूप इथे ही होंदे आ या वेयर वेयर किथे आ पीछे है पीछे। ऑलराइट या रूप हाय ओ जल्दी हे जल्दी कितना ऐसा ही है तू मैंने दसया नहीं तू आज जा रही है नाले को फोन नहीं को कुछ नहीं ये रूप यू नो बेटर सुनामी की ते दस के थोड़ो आंदी है डीजे इज दैट यू वेलकम माय लव You totally changed, man. Oh yeah, kida ithe main hun Punjab da beba pat baneya ya. Ah, hun ta gal ban jani hai, banda lag reha ekdam. By the way, man, that's a cool house. It's beautiful. Eh mere dadde da ghar ya. Then it's good, yaar. Holidays karan da maza aa jana hai. Pura fun karna hai main. Aapan ithe 2 mahine di chutti leke aaye ha, samjhe? Aapan ithe nahi reh sakde ya. Kyon? Kaise haunted ya. Ithe raati bhoot phirde ya. Really? पूत? Oh, I love पूत. Well, मैंनु प्लीज पूत ना मिला दो. मैं पूत ना मिलना मांग लिया. Really? अच्छा, tell me, Indian पूत है? I'm so excited. मैं दास केडी पूत नहीं नू पूत दा डरावा देनो ता की दा पेला चरे लिया. ओए, मेरी गलती चुगली कर दा तू? हाँ. केंजे की दा पूत इथे पेला हुंदे सी इथे. हुन की दा हॉलीडे कांड गए या? हॉलीडे? यू नो की दा इथे ना इदी दादा जी रहंदे या. असी नहीं रह सकदे इकट्ठे. So what man? दादा जी नू असी बार शिफ्ट करा दांगे. ओ दादे ने नहीं शिफ्ट होना. ओ बंदा मार देंदा बैठा बैठा. ए इंडिया या? हां, इथे किदा मुंडे कुड़िया इकट्ठे नहीं रह सकदे या. Hey you smart act. मेनू पता है सब कुछ. Yeah, I know you. खोजी. दादा जी किथे गए? भाईयो बुलाडे तक गए, हथ नू आ जानगे. फिर तो छेती कुछ करना पड़ना. ये नॉर्मल गैडर. कैंडी, अपन उठो निकलना पड़ना होटल. रूपया, व्हाट इज दिस? मेनू पता किनी भूख लगी है. पहले रोटी खानी है, शार लेना है, फ्रेश होना है यार. मैं कहता बस, मैं कितनी चलिया. ओके ओके. नो वे. यू गाइस आर सीरियसली क्रेजी. तुसी मेनू इडियट समझे? तुसी चीट करके सद्या मेनू इत्थे. किनी इजीली कहता, एक मुंडा है, ਉਹਨੂੰ ਵਿਆਹ ਦਾ ਚਾਸਾ ਦੇਣਾ ਤੇ ਉਹਨੂੰ ਡਰਾ ਕੇ ਭਜਾਉਣਾ. ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਇੱਥੇ ਕੋਈ ਡਰੈਕੁਲਾ ਦਿਸਦੀ ਆ ਕਿ ਮੈਨੂੰ ਕੋਈ ਦੇਖ ਕੇ ਡਰ ਕੇ ਭੱਜੂਗਾ? ਲੁੱਕ ਸਵੀਟ ਹਾਰਟ, ਕਿਦਾ ਤੂੰ ਸਾਡੀ ਫਰੈਂਡ ਆ. ਤੇਰੀ ਫਰੈਂਡਸ਼ਿਪ ਇੱਥੇ ਮੈਟਰ ਕਰਦੀ ਆ. ਵੀ ਨੀਡ ਯੂਰ ਹੈਲਪ. ਕਿਦਾ ਏ ਟੂ ਜ਼ੀ ਤੈਨੂੰ ਸਾਰੀ ਗੱਲ ਮੈਂ ਸਮਝਾਈ ਹੋਆ. ਕਿਦਾ ਤੈਨੂੰ ਪਤਾ ਹੀ ਆ. ਹੁਣ ਦੇਖ ਲੈ, ਹਣਾ ਤੂੰ ਬਿਨਾਂ ਗੱਲ ਤੋਂ ਭੜਕੀ ਜਾਨੀ ਆ. ਯਾ ਕੂਲ ਮਾਈਂਡ ਨਾ ਸੋ ਸ਼ਨੀ, ਕੂਲ ਮਾਈਂਡ. ਨੋ ਹਨੀ, ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਪੋਇਜ਼ਨ ਲੱਗਦਾ ਆ. ਮੈਂ ਆਪਣਾ ਕੰਮ ਛੱਡ ਕੇ ਇੱਥੇ ਹੌਲੀਡੇ ਸਪੈਂਡ ਕਰਨ ਆਈ ਆ. ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਡਰਾਮੇ ਕਰਨ ਲਈ ਕਹਿ ਰਿਹਾ? ਹੱਸਦਾ ਕਿਉਂ ਐ? ਮੈਂ ਥੱਪੜ ਮਾਰਨਾ. ਕਿੱਦਾਂ ਕਿਹੜਾ ਮੇਰਾ ਹਾਸਾ ਦਿਸਦਾ ਹੈ ਨਾ ਤੈਨੂੰ. ਮੈਨੂੰ ਰੋਣ ਆਉਂਦਾ ਯਾਰ ਰੂਪ ਦੀ ਕੰਡੀਸ਼ਨ ਤੇ. ਕਿੱਦਾਂ ਰੂਪ ਦੀ ਲਾਈਫ ਦਾ ਸਵਾਲ ਆ. ਰੂਪ ਨੇ ਤੈਨੂੰ ਫੁੱਲ ਕੰਫੀਡੈਂਸ ਨਾਲ ਸੱਦਿਆ ਆ. ਕਹਿੰਦਾ ਮੈਂ ਕੈਂਡੀ ਨੂੰ ਇੱਥੇ ਮੰਗਦਾ ਆ, ਪਰ ਮੈਂ ਇਹਨੂੰ ਕਿਹਾ ਸੀ ਕੈਂਡੀ ਨਾਲ ਕੌਸ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਤੇਰੇ ਲਈ. ਕੈਂਡੀ ਕਿਸੇ ਦੇ ਸੈਂਟੀਮੈਂਟਸ ਨੂੰ ਕਿੱਦਾਂ ਸਮਝ ਨਹੀਂ ਸਕਦੀ. ਕਹਿੰਦੀ ਸੈਲਫਿਸ਼ ਆ. ਸੈਲਫਿਸ਼? ਓਏ, ਮੈਂ ਸੈਲਫਿਸ਼ ਆ? ਮੇਰੇ ਅੰਦਰ ਸੈਂਟੀਮੈਂਟਸ ਨਹੀਂ ਹੈਗੇ. ਮੈਂ ਤੇਰੇ ਥੱਪੜ ਮਾਰਨਾ. ਅੱਛਾ, ਕਿਤੇ ਥੱਪੜ ਹੀ ਮਾਰ ਲੈ, ਪਹਿਲਾਂ ਕਿਹੜਾ ਜ਼ਰੂਰੀ ਕੰਮ ਆ ਕਰ ਲਾ. ਪੂਰੇ 5 ਸਾਲ 5 ਇਅਰਸ ਮੈਂ ਤੇਰੇ ਤੇ ਸੈਂਟੀ ਸੀ. ਪਿਆਰ ਦੀ ਕਦਰ ਤਾਂ ਤੈਨੂੰ ਨਹੀਂ ਹੈ. ਜਾ, ਮੈਂ ਤੇਰੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰਨਾ ਨਹੀਂ ਮੰਗਦੀ. ਰੂਪ, ਯੂ ਟੈਲ ਮੀ, ਕੈਂਡੀ ਪਿਆਰ ਦੇ ਵਾਸਤੇ ਕੁਝ ਵੀ ਕਰ ਸਕਦੀ ਹੈ, ਬਟ ਓਨਲੀ ਫॉर ਯੂ, ਨਾਟ ਫॉर ਦਿਸ ਟੀਜੇ. ਥੈਂਕਸ ਕੈਂਡੀ. ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਕਿਵੇਂ ਦੱਸਾਂ ਕਿ ਮੈਂ ਰੀਤ ਨੂੰ ਕਿੰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ, ਪਰ ਉਹਦਾ ਜਿਹੜਾ ਭਰਾ ਆ ਉਹਦਾ ਬਾਹਰ ਜਾਣ ਦਾ ਭੂਤ ਲਾਉਣਾ ਆ. ਓਕੇ, ਤੇ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਦੱਸਦਾ ਇਹ ਕਰਨਾ ਕੀ ਆ. ਤੂੰ ਚੁੱਪ ਕਰ, ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਕੀ ਕਰਨਾ. ਮੈਂ ਉਸ ਮੁੰਡੇ ਦੇ ਫੱਟੇ ਚੱਕ ਦੇਣੇ. ਦੈਟਸ ਗ੍ਰੇਟ ਬੇਬੀ, ਦੈਟਸ ਗ੍ਰੇਟ, ਦੈਟਸ ਗ੍ਰੇਟ. ਓ ਵੀਰ ਜੀ, ਓ ਬਾਹਰੋਂ ਇੱਕ ਕੁੜੀ ਆਈ ਆ. ਭਾਈ ਜੀ, ਕੁੜੀ ਬਾਹਰਲੀ ਸਿਟੀ ਜਾਣਾ ਨਾ, ਇੰਡੀਅਨ ਥੋੜਾ ਲੈ ਕੇ ਆਵਾਂਗਾ ਤੁਹਾਡੇ ਲਈ, ਹੈ ਨਾ ਜੀ? ਤੁਹਾਨੂੰ ਤਾਂ ਬਾਹਰਲੀਆਂ ਪਸੰਦ ਨੇ ਨਾ. ਯੂ ਲਾਈਕ ਨਾ? ਕੁੜੀ ਬਹੁਤ ਸਵੀਟ ਆ, ਨਾਈਸ ਆ, ਕੂਲ ਮਾਈਂਡਡ ਆ. ਮੈਨੂੰ ਹਮੇਸ਼ਾ ਕਹਿੰਦੀ ਹੈ, ਮੈਂ ਜੇ ਵਿਆਹ ਕਰਾਉਣਾ ਤਾਂ ਪੰਜਾਬ ਦੇ ਕਿਸੇ ਗੱਭਰੂ ਜਵਾਨ ਨਾਲ. ਬਾਹਰਲੇ ਮੁੰਡਿਆਂ ਨਾਲ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੈ ਉਹਨੂੰ. ਬਾਜੀ ਬਾਜੀ ਬਾਜੀ, ਤੁਹਾਨੂੰ ਕੀ ਲੱਗਦਾ ਮੈਨੂੰ ਪਸੰਦ ਕਰੂਗੀ? ਲੈ, ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਲੱਗਦਾ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ ਪਸੰਦ ਕਰੂਗੀ. ਹੈਂਜੀ, ਤੁਹਾਡੇ ਤੋਂ ਬੈਟਰ ਕੀ ਮਿਲ ਸਕਦਾ ਉਹਨੂੰ? ਤੁਸੀਂ ਇੰਨੇ ਸੋਹਣੇ ਸੁਨੱਖੇ ਜਵਾਨ ਹੈਂਜੀ, ਵੈਸੇ ਸੋਹਣੀ ਉਹ ਵੀ ਘੱਟ ਨਹੀਂ,
ओ अच्छा जी। हाँ जी, हुण तां तुहाडे उत्ते डिपेंड करदा है कि तुसीं हाँ करोगे या ना करोगे। ओ भाजी मेरी तो हाँ ही है, गल तो उहदी हाँ नाल ते खड़ी है। भाजी वैसे मेरे बारे सारा कुछ दसता सी ना उहनूं? दसता सी, उह तां तैयार बैठी है। ओ अच्छा जी। हाँ जी, पर मैं उहनूं कहता सीगा वीर जी वेख के डिसाइड करनगे। है जी, कदों मिलावां? लै फिर टाइम कदे लई खराब कर दिओ, छेती मिलाओ ना। ਹੁਣ ਕਿਤੇ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇਖ ਪਰਖ ਲੈਣਾ ਆ ਕੁੜੀ ਨੂੰ, ਕਿਤੇ ਸਾਨੂੰ ਬਲੇਮ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਆ ਕੱਲ ਨੂੰ ਕਿਤੇ ਵਿਚੋਲਿਆਂ ਦੇ ਛਿੱਤੜ ਪੈਂਦੇ ਆ ਬਾਅਦ ਚ। ਨਾ ਬਾਈ ਜੀ ਨਾ, ਤੁਸੀਂ ਤਾਂ ਐਵੇਂ ਜ਼ਬਰਦਸਤੀ ਉਹ ਦਿਖਾਈ ਜਾਂਦੇ ਹੋ, ਦੇਖਣ ਦੀ ਲੋੜ ਹੀ ਨਹੀਂ। ਨਾ ਲੋੜ ਕਿੱਦਾਂ ਨਹੀਂ ਬਾਈ, ਦੇਖਣਾ ਚਾਹੀਦਾ ਆ ਕਿਤੇ ਬਾਅਦ ਚ, ਸਾਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਮਿਲਣ ਗੱਲ ਨਾਲ ਗੱਲ ਬਣ। ਲੈ ਕਰ ਲਾ ਦਰਸ਼ਨ। ਬਾਈ ਜੀ ਉਹੀ ਹੈ ਨਾ। ਲੈ ਪੱਕੀ ਗੱਲ ਆ, ਹੁਣ ਧਿਆਨ ਨਾ ਦੇਖ ਲਾ। ਹੈਲੋ ਵੀਰ ਜੀ, ਕਹਿੰਦੀ ਆ ਮਿਸਟਰ ਜੈਲੀ ਆ। Sister, yeah, you come this side. Have a seat. वैसे तो इन्हों का नाम कुलविंदर कौर आ, पर प्यार नाल लोकी इन्हां नूं कैंडी कहंदे। कैंडी तुहानूं मेरा नाम किहो जिहा लग्या? कमाल दा नाम है जी, कैंडी, बहुत सोहना कैंडी। इहदे नाम किदा इदा सोहना है ना, किदा इहनूं खाण नूं मन करदा ही आ। तैनूं नहीं आ समझ। वैसे जे तुसीं मैनूं कोई क्वेश्चन पूछना चाहुंदे हो तां प्लीज शाय ना फील कर रहे हो, तुसीं कुछ भी पूछ सकदे हो। हां जी बिल्कुल। कमाल दी गल्ल है जी, पूछना की है, तुहाडे चेहरे ते ही पता लगदा तुसीं बाहरले मुल्क च रह के भी इन्नी सादगी च रहने हो। सादगी? अब सादगी किद्दां? सिंपल, नेचुरल, डाउन टू अर्थ। हां जी। थैंक यू। वैसे तुसीं भी बड़े भोले भाले लगदे हो। कैंडी जी, तुहानूं मेरे नाल ब्याह कराउण च इतराज तां नहीं हैगा जी? मेरा तां जी गुड भाग है, मैं तां शुरू तो ही तुहाडे वर्गा मुंडा पालदी सी। पूरा पंजाबी होवे, सोना होवे, मेरा ख्याल रखण वाला, लाइफ टाइम साथ देण वाला। किले नाल वन्या रहूंगा सारी उम्र, तां दीवाने लगण दा तैनूं। बस एक करी ब्याह हो जाए, कच दे समान वांगू सांभ के रखूंगा तैनूं। हेलो ब्रदर, कित्थे चल गए? मैं कितने जाना, मैं तो इतनी है जी। ले जाना कि नहीं, तुसी यूके जाना है वीर जी, गाल करो कि गाल पक्की समझिए। मेरे वालों तो पक्की हो समझो जी। ले फिर इधर भी रिस्पांस पास लेने कि की रिस्पांस है जी थोड़ा? नहीं सर जी, मैं इन्हों लाइक किया, मेरे वालों भी यस है। ले फिर तो गाल मौक गी, फिर तो बताइए शेक एंड करना चाहिए। ये कांग्रेचुलेशन, वैसे तो सानू नहीं मिलाना चाहिए। नहीं कि सेम ही हाँ, सेम ही है, सेम ही है। ओ बापू बापू जी, कुड़ी देख के आया, कोई कमी नहीं की, बस तू फटाफट ना ब्याह दी तरीक पक्की कर दे। ओए कुड़ी नू चंगी तरह वेखता लिया सी, केहो जी है वो? सब देख लिया बापू, की दसा तेनू, अरशां दी परी है तेरी नू, हाथ लाया तो मैली हुंदी है। खोटा सिक्का कहंदा ही ना मैनू, पौंड बन के दिखाऊ तेनू तेरा जैली पौंड। तेनू पसंद किने कर लिया? ओ बापू, ओ ता जमे ही मर गई तेरे मुंडे ते, कहंदी इन्ना सोहना सुनखा जवान गबरू ता सारे यूके च है नी। और ओ तो मेनू कोई समझ नहीं आ रहा, तू की कह रहे? तू समझ के की लेना है बापू, बस तू आ चादरा छड के पेंट पाउण दी तैयारी कर, फटाफट ना मेरे ब्याह दी तरीक पक्की कर दे बापू। तरीक पक्की कर दे बापू, झगड़ा हो गया तू, तरीक ब्याह आराम ना गल कर। वे पुत की करी जांदा है, वे प्यो नु क्यों फड़ी खड़ा? बेबे बेबे जी, ओ बेबे मैं तेनु ओ एक मिनट यार मेनू दसन दे भाई, तेनु बहुत बहुत बधाइयां हो, हुण आपां जिद रीत दी मंगनी करनी है ना, उदे तेरे पुत दी मंगनी कर देनी है इको दिन। ओ की बोली जाने हो, ना कुड़ी देखी ना कुछ होर? ओ बेबे मैं सारा कुछ देख लिया, तेरी नूं वर्गी आले दुआले पच्चियां पिंडां च नहीं होनी। बाद वाले भाई गल इदां होई आ कि वलैतों एक कुड़ी आई आ ते तेरे मुंडे नूं पसंद कर बैठी है। सच्ची? सच कह रहे वीरे? लै होर, ओ मैं सोचा उत्थे तेनूं कोई ना कोई सामने वाला भी चाहिए कि नहीं भाई। मुख दी गल आ कि आउंदे बुधवार नूं आपां इन्हां दोनों की मंगनी कर दिंदे आ ते दो दिनां बाद ब्याह कर देवांगे। बिल्कुल ठीक। हाय मेरे रब्बा, मैनूं तां यकीन ही नहीं आंदा। ओ बेबे कदे कदाई तां यकीन कर लिया कर आपदे पुत्ते, बस चुप करके मेरे सिर ते हथ रख दे बस। ओ बापू तू भी रख दे हुण, दे दे आशीर्वाद। दिलजीत, तू मैनूं केड़ी विचार चर्चा लई इत्थे संदेश दे के बुलाया? अजी दा जेड़ा कुछ किया या तू इन्हूं किदा पंजाबी च भी दस सकदी आ? भाषा दी गहराई नूं मापना सिख दिलजीत। ए किधर बूथी चुकी आउंदी आ? हे टीजे,
ਕੀ ਹਾਲ ਹੈ? I'm fine. ਤੇ ਤੂੰ ਇੱਥੇ ਬੈਠਾ ਕੀ ਕਰਦਾ ਹੈ? She's Kulwant. Kulai. You wanna? Shut your mouth. Let me introduce her. She's Candy. Candy. Candy from UK. Yeah, she's a good friend of mine. UK. Hi. Hello. ਮੈਂ ਕਿਹਾ ਤੂੰ ਇੱਥੇ ਵੀ ਕੈਰੀ ਆਉਣੀ ਹੈ? ਚਿੜੀਆਂ ਨੂੰ ਯੂਕੇ ਛੱਡ ਕੇ ਆਇਆ, ਉਹਨਾਂ ਦਾ ਕੀ ਬਣੂ? ਕਿੱਦਾਂ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰਦੀ ਹੈ ਤੂੰ? ਕਿਉਂ ਮੇਰੇ ਲਈ ਪ੍ਰੋਬਲਮ ਖੜੀ ਕਰਦੀ ਹੈ? ਨੋ ਹਨੀ, ਮੈਂ ਤਾਂ ਸਗੋਂ ਤੈਨੂੰ ਪ੍ਰੋਬਲਮ ਚੋਂ ਕੱਢਣ ਆਈ ਹਾਂ। ਤੇ ਪਹਿਲਾਂ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਛੱਡਿਆ, ਫਿਰ ਡੋਲੀ, ਤੇ ਉਹ ਵਿਚਾਰੀ ਵਿੰਕੀ, ਉਹਦਾ ਕੀ ਕਸੂਰ ਸੀ? ਇਹ ਪੰਜਾਬੀ ਕੁੜੀਆਂ ਤੇ ਬੜੀਆਂ ਸਿੱਧੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ, ਇਹਨਾਂ ਵਿਚਾਰੀਆਂ ਨੂੰ ਤਾਂ ਛੱਡ ਦੇ। ਹੇ ਕੁਲਵੰਤ, ਕਿੱਥੇ ਚੱਲੀ ਆ? ਆਪਣੇ ਮੂੰਹ ਚੋਂ ਮੇਰੇ ਨਾਂ ਦਾ ਉਚਾਰਨ ਨਾ ਕਰ ਦਿਲਜੀ। ਪਹਿਲਾਂ ਕਹਿੰਦਾ ਸੀ ਹੀਰ ਦੀ ਗੱਲ ਸੁਣ, ਸੱਸੀ ਦਾ ਵਿਸਥਾਰ ਕਰ। ਤੂੰ ਤਾਂ ਰਿਸ਼ਤਿਆਂ ਦੀ ਇਮਾਰਤ ਖੋਖਲਾ ਥੰਮ ਨਿਕਲਿਆ, ਧੱਕੇਬਾਜ਼ ਹੈ ਤੂੰ। ਹੁਣ ਮੈਂ ਵਿਦਾ ਲੈਣੀ ਆ। ਹੇ ਕੁਲਵੰਤ, ਲਿਸਨ, ਕਿਤੇ ਸਮਾਜਿਕ ਕਲਚਰ ਕ੍ਰੀਏਟ ਕਰਦੀ ਆ। ਕਹਿੰਦੀ ਕਿਦਾਂ ਤੇਰਾ ਦਿਮਾਗ ਖਰਾਬ ਆ? ਕਿਦਾਂ ਪਹਿਲੀ ਵਾਰ ਜ਼ਿੰਦਗੀ ਚ ਕੋਈ ਕੁੜੀ ਮਿਲੀ ਆ, ਨਾ ਕਿਦਾਂ ਉਹਨੂੰ ਵੀ ਭਜਾਤਾ ਆ ਤੂੰ? ਲਿਸਨ ਹਨੀ, ਜਿਹੜੀ ਕੁੜੀ ਮੇਰੀ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਗੱਲ ਸੁਣ ਕੇ ਭੱਜ ਗਈ, ਉਹ ਤੈਨੂੰ ਕੋਈ ਲਵ ਸ਼ਬ ਨਹੀਂ ਕਰਦੀ, ਉਹ ਸਿਰਫ ਯੂਕੇ ਜਾਣਾ ਮੰਗਦੀ ਹੈ। ਲਿਸਨ, ਮੇਰੀ ਕੇਅਰ ਕਰਨ ਦੀ ਲੋੜ ਨਹੀਂ ਤੈਨੂੰ, ਕਿਤੇ ਮੈਂ ਆਪਣੀ ਕੇਅਰ ਕਰ ਸਕਦਾ ਹਾਂ। ਗੱਲਾਂ ਮਾਰਦੀ ਹੈ। ਓਕੇ ਫਾਈਨ ਕੂਲ। ਭਾਜੀ, ਅੱਜ ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਇੱਥੇ ਕਾਹਦੇ ਵਾਸਤੇ ਬੁਲਾਇਆ? ਅਸੀਂ ਕਿੱਥੇ ਬੁਲਾਇਆ ਵੀਰ ਜੀ, ਇਹ ਤਾਂ ਕੈਂਡੀ ਨੇ ਬੁਲਾਇਆ ਹੈ। ਕਹਿੰਦੀ ਹੈ ਮੰਗਣੀ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਪਾਰਟੀ ਕਰਨੀ ਹੈ। ਓ ਅੱਛਾ ਅੱਛਾ, ਫਿਰ ਤਾਂ ਠੀਕ ਹੈ ਭਾਜੀ, ਪਰ ਮੈਂ ਪਹਿਲਾਂ ਕਦੇ ਇਹੀ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਆਇਆ ਨਹੀਂ। ਪਰ ਹੁਣ ਹੈ ਨਾ ਥਾਵਾਂ ਦੀ ਆਦਤ ਪਾ ਲਾ ਵੀਰ ਜੀ, ਯੂਕੇ ਜਾ ਕੇ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਕੌਸ ਦੇਖਣਾ ਪੈਣਾ ਹੈ। ਹੈਲੋ ਐਵਰੀਬਡੀ, ਹੇ ਟੀਜੇ, ਹਾਊ ਆਰ ਯੂ? ਗੁੱਡ ਗੁੱਡ, ਨਾਟ ਬੈਡ। ਹਾਈ ਹਨੀ। ਭਾਜੀ ਇਹ ਕੌਣ ਹੈ? ਕੈਂਡੀ। ਅੱਛਾ ਅੱਛਾ ਅੱਛਾ, ਤੁਹਾਡੀ ਕੈਂਡੀ। ਹੇ ਜੈਲੀ, ਤੁਸੀਂ ਪਹਿਲਾਂ ਸਲਵਾਰ ਕਮੀਜ਼ ਨਹੀਂ ਪਾਉਂਦੇ ਸੀਗੇ? ਉਹ ਸਲਵਾਰ ਕਮੀਜ਼ ਤਾਂ ਦਿਨੇ ਪਾਉਂਦੀ ਆ, ਰਾਤ ਨੂੰ ਇਹੋ ਜਿਹੇ ਕੱਪੜੇ ਪਾਉਣੇ ਪੈਂਦੇ ਆ। ਉਹ ਕਿਉਂ? ਯੂਕੇ ਚ ਕਲੱਬ ਚ ਡਾਂਸਰ ਆ। ਸੌਰੀ ਡਾਰਲਿੰਗ, ਇਹਦੇ ਬਗੈਰ ਮੇਰਾ ਚੱਲਦਾ ਨਹੀਂ। ਨਾ ਪ੍ਰੋਬਲਮ, ਆਪਣੇ ਵੀਰ ਜੀ ਵੀ ਪੀਂਦੇ ਆ। ਹਾਂਜੀ। ਨਹੀਂ ਮੈਂ ਨਹੀਂ ਪੀਣੀ। ਕਿਉਂ? ਮੈਂ ਪੀਂਦੇ ਨਹੀਂ। ਇਸ ਓਕੇ, ਕਿਦਾ ਜੇ ਪੀਂਦੇ ਨਹੀਂ ਤਾਂ ਆਪਾਂ ਫੋਰ ਸੜੋ ਕਰ ਸਕਦੇ ਆ। ਨੋ ਪ੍ਰੋਬਲਮ। ਟੀਜੇ, ਮੈਂ ਪੂਰੇ 5 ਸਾਲ ਤੇਰੇ ਨਾਲ ਗੁਜ਼ਾਰੇ। ਹਾਂ ਯਾ, ਪਰ ਤੂੰ ਮੇਰੀ ਕੇਅਰ ਹੀ ਨਹੀਂ ਕੀਤੀ। ਬਟ ਨਾਉ ਆਈ ਐਮ ਸੌਰੀ, ਹੁਣ ਤਾਂ ਮੈਂ ਕਿਸੇ ਹੋਰ ਨਾਲ ਰਹਿਣਾ ਮੰਗਦੀ ਹਾਂ। ਇਸ ਓਕੇ ਕੈਂਡੀ, ਕਿਤੇ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਹੈ ਤੇਰਾ ਦਿਲ ਹੁਣ ਮੇਰੇ ਤੋਂ ਭਰ ਗਿਆ ਆ। ਗੋਹਰ, ਇਹ ਵੀ ਤਾਂ ਕਿਦਾਂ ਆਪਣਾ ਹੀ ਵੀਰ ਭਰਾ ਆ। ਤੇ ਫਿਰ ਮੈਂ ਡਾਂਸ ਕਰ ਲਵਾਂ ਕਿਹਨਾਂ ਕੋਈ ਡਾਂਸ? ਮੈਨੂੰ ਕੀ ਪੁੱਛਦੀ ਆ, ਵੀਰ ਜੀ ਨੂੰ ਪੁੱਛ ਲਾ। ਮੈਂ ਡਾਂਸ ਕਰ ਸਕਦੀ ਹਾਂ ਜੀ, ਪਲੀਜ਼। ਮੇਰੇ
लगता आएगा मेरे मंगनी तक। वैसे तू मैनू तंग तो बहुत किया पर मैं तेनू जीती लिया तू ता जीतिया क्योंकि मैं हारी जे मैं ना हारती फिर मैं तेरी मच्छा चारनी सी रांझा स्टाइल हे कैंस किदा आया नहीं तेरा प्रौना छेड़ता पे मैनू। अच्छा सुन मैनू घबराहट हो रही है। वही जी आ गया फिर जी आ गया तो फी किया कि आदमी मुदरी तू तो कि मंगनी करा के लंडन फुर्र हो जाना है उन्हें किरे तेरे जहाज की पूछ फड़ के मगर आ जाना है। भाई जी मेनू फड़ा के देखो जहाज की पूछ मैं लंडन तक नाली चिपके जाऊ। बस फिर काका कि थले नहीं उतरदा उपरे ही लगो सीट तेरे। ओबराड़ साहब शगन देर होंगी जा रही है बुलाओ ना काका जी। बस बापू जी हुणे आउंदा जी। भलीए लोके किथे गया तेरा चन्न चिराग बार सारे बैठे उन्होंने उड़ीकी जाते हैं क्या उन्हें बार लेके आ। मैं तो सारा घर छान मारिया मैंने तो कितने नहीं दिखा हुणे रूले नु भेजे कि जा उन्हें लभ के लेके आ। सरदार जी खेतों में छुपा बैठा है। भली लोके तू पांच मिनट साम मैं उन्हें लेके आना। जेली ओ जेली ओ जेली पुत ओ पुत जेली ओ पुत घर परौने आए बैठे आ तू इत बैठा ही करन दिया है चला जा बाहर आ जा। मैं नहीं आना पुत्र शगन की तैयारी हुई बैठी आ चला जा मेरे ना आ जा मेरा पुत। ओ जब मैं कहता एक करी मैं नहीं आना। ओ पुत मां तेरी पेंटा सवाई बैठी है लंडन जानू है ओ मैं सूट सवाण की तैयारी करन दिया है इनी सोहनी कुड़ी ना तेरा ब्याह हो रहा चला जा मेरे पुत। ओ बापू मैं नहीं ओ कुड़ी नाल ब्याह कराउणा। चल ना करे बाहर ता आ पुत ओए बाहर राजा जिवें कहेंगा मैं कर लूंगा। वादा कर नेम चक भी पक्का मेरा ब्याह तो नहीं होण दंदा फिर। चल जिवें तू कहेंगा मैं उदां कर लूंगा पक्का। आ जा देख ला ओ पुत आ ना आ जा आ जा आ जा चुप करके तुरदा तेरे पिंड नू नहीं तो मैं तेनू छतरा का लेके जाऊंगा। मेनू हम सूत आया तू बापू हां लफड़ा बीबी कुड़ी मिली है तेनू है तू की कहना मैं ना मानू दिमाग ते नहीं खराब हो गया तेरा। दिमाग तो मेरा हुण काम कर लगे बापू बीबी बूबी कुड़ी कोई नहीं भड़कती आत्मा भड़कती आत्मा। सारे नशा ज्यादा तो नहीं कर लिया तू नशा तो सारा उन्हें ला तो मेरा गंदगी लादे पुठी मत वालिया लोग बीबी लख दंदे बाहर जान तू अपने प्यो ने कंजा भजाई फिर बापू जे कोई मेनू भी लख नाल भी दे मैं ना मैं तब नहीं आता वो तो है मेरी तो मेरी चलते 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 गंदगी लादे वापस आ जा नहीं तो मैं गोली मार दू तेनू। तेरे वर्गी औलादा जमे किसे दे तू तो मेरा मुंह काला कराता वापस आ जा कंजरा मुंह तेरा नमेका। कंजरा मैं लोगों की मुंह खाऊंगा रब किसी नू एहो जी औलाद ना दवे भला हो जाए तेरा। मैं कह जी की होया किथे चली टठे खूच खे पा गया सिर च मेरे। की गल भाई बराड साहब तुसी तां कल्ले ही तुरी आ रहे हो मुंडा कित्थे है। की दसा बापू जी कल जा मूंह नू आउंदा ओ कुड़ियां भाई दियां तां सुनिया सी मुंडा भाई दा पहली बार वेख्या किस्मत ही माड़ी है बापू जी मुंडा भज गया मेरा। मुंडा भज गया मतलब आ,
बट अंकल जी ये कैंडी का की होगा? ये तो असी स्पेशल मंगाई है यूके तो ब्याह ली है जी। मैनू माफ कर दीती है, मैं तेरा गुनाहगार हाँ। एक गल दसा पुत्र, वो मुंडा ही तेरे लायक नहीं सी। मेरा ते सारा फ्यूचर ही स्पॉइल हो गया अंकल, बट की कर सकते हैं, इहदे च तुहाडा भी ते कोई कसूर नहीं है। जिउंदे रह पुत्र, जिउंदे रह। किदां हुण खुशियां? नो वाय कमिया ले उठे तक की सारा हुन गॉट होया या हुन की कहना मांगदी है गॉटिया? मैं मंगनी करना मांगदी है। जेली तक की भज गया या हुन इस वेले मुंडा कितों लभ के लियाना है तेरे वास्ते में? तू है ना हे किडिंग, मजाक करदी है किदां हैं? होर कोई नहीं लभा तेनू जोका मारन वास्ते? लभदी तां मैं कदों दी फिरदी आ, तू ही मेरे काबू नहीं आया अज तक। कैंडी आ किदां दीआं गल्लां करदीआं तू, किदां इदां थोड़ो हुंदा या? कल्ला शल्ला कुछ नहीं, चुप करके मेरे को मुंदरी पवा ले, नहीं तो सारे नु दसदांगे ये सब ड्रामा सी, ते ओ बेचारा रूप ओदी मंगनी भी तोड़वा दांगे। कैंडी तू इदां किदां कर सकदी आ, किदे जुल्म आ? हुण गुड बॉय दी तरह मेरे नाल वाली सीट ते आके बैठ जा, ओके सोच ले। कैंडी एक्सक्यूज एक्सक्यूज मी लेडीज एंड जेंटलमैन। हे कैंडी कूल कूल I'm sitting. sit. किधर मैं किधर पज़ जाया तेरे कोले बैठा ही हूँ। डीजे, तू इतने क्यों बैठे? आ तेरी चेयर नहीं है। किधर जीत हुआ चेयर ते बैठना मांगता है ना? तो मैंने यो चेयर ते बैठना पहना ही है। किधर जब मैं इस चेयर ते ना बैठे तो ने दुआ नू खाली हथी जहाँ चिड़ा देने किधर समझिया कारो? जेले बीरे ने तो अचानक व्याली ना करती है, पर मेरा फ्रेंड डीजे व्याली तैयार है, ते कैंडी भी। किसे नु कोई प्रॉब्लम या? ना पुत्र ना, अतराज कादा? ओए तू तो मेरे सिर तो बहुत बड़ा बोझ लाता पुत्रा, पहला मैं एक थी तो और नहीं सी, हुण मैं दो विदा कर दूं हैं? दिल भरते दिल दार मिले ने रीजा नू चढ़े आए।
अज कोई परवाह नहीं